नारायण, श्री राधे ओम, ओम। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। वन्दे बोधमयं नित्यं, वन्दे बोधमयं नित्यं, गुरुशङ्कररूपिणं। यमाश्रितो हि वक्रोऽपि चन्द्रः सर्वत्र वन्द्यते। मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं। यत्कृपा तमहं वन्दे परमानन्दं माधवं वन्दे परमानन्दं माधवम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त श्रीराधा कान्त नमोऽस्तु ते। श्रीराधा कान्त नमोऽस्तु ते। हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। बोलो शंकर भगवान की जय, उमापति महादेव की जय, श्री राधे गोपाल भगवान की जय, श्री सद्गुरुदेव भगवान की जय। शिवरंजनी रखियो। आइए, चित सार सिंधु सर्वस्व भगवान श्री राधे गोविंद जी के श्री चरण कमलों का ध्यान करते हुए सभी भगवान की सुंदर श्रीमद् भागवत महापुराण के षष्ठम दिवस में प्रवेश करें। पधारे हुए सभी वैष्णव जनों के, संत जनों के विप्रजनों के चरणों में व्यास मंच की ओर से सभी को प्रणाम, सभी को राम राम। नी मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। थोड़ा बेस पाओ। नी मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। वन्दे बोधमयं नित्यं गुरु शंकर रूपिणम्। यमाश्रितो हि वक्रोऽपि चन्द्र सर्वत्र वन्द्यते। नी मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। नी मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। गुरु मैनू लैन आ गए। नी मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। श्री राधे हरि बोल। हरि बोल, श्री राधे। जे मैं मारी जावां रोयो ना कोई। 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 मेरे गुरु ते हुंदे ने नाराज, गुरु मैनू लैन आ गए। मेरे गुरु ते हुंदे ने नाराज, गुरु मैनू लैन आ गए। नी मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। श्री राधे हरि बोल। मेरे सरैह्ने लोको दीवा ना बालेओ। मेरे सरैह्ने लोको दीवा ना बालेओ। दीवा ना बालेओ, दीवा ना बालेओ। दीवा ना बालेओ जी, दीवा ना बालेओ। मेरे गुरां दी जग रही ऐ जोत, गुरु मैनू लैन आ गए। मेरे गुरां दी जग रही ऐ जोत, गुरु मैनू लैन आ गए। मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। श्री राधे हरि बोल। जदों मैं जावां सारे राम राम जपियो। जदों मैं जावां सारे राम राम जपियो। राम राम जपियो, सीता राम जपियो। राम राम जपियो, सीता राम जपियो। राम राम रटियो, सीता राम जपियो। राम राम रटियो, सीता राम जपियो। जी मेरे गुरां ने करना ए पार, गुरु मैनू लैन आ गए। गुरां ने करना ए पार, राम लैन आ गए। जी मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। मैं जाना हरि दे द्वार, गुरु मैनू लैन आ गए। मैं सना दा हा। कि बड़े भाग पाइए सतसंगा, जी बड़े भाग पाइए सतसंगा, बिनहि प्रयास होई भव भंगा। बड़े भाग होन ते सत्संग लभदा ई ओ। बड़े भाग पाइए सतसंगा। बड़े भाग पाइए सतसंगा। बड़े भाग होन ते सत्संग लभदा ई। बिनहि प्रयास होई भव भंगा। बिना प्रयास कीते दे इंसान भव सागर कोलों पार होई जंदा। सत्संग सुनिए जे सत्संग दे उप्पर अमल नहीं कीता तो सत्संग सुनने दा भी केह् फायदा है? सत्संग सुनिए भी जे सत्संग दे उप्पर अमल नहीं कीता जाए तो उस सत्संग दा केह् फायदा है? कोई फायदा? ओह् ते इक प्रकार दा भाशन होई गेआ कि भाशन सुनेआ, ओह्दे उप्पर गौर नहीं कीती ते बस। जेह्ड़ा भगवान दी कथा गी इ'यां सरल जी चीज समझदा, ओह्दे उप्पर दुख आंदे। ते काऊ ना कोऊ सुख दुख कर दाता, निज कृत कर्म भोग सब भ्राता। कोई कोहे गी दुख नहीं दिंदा। जे अज्ज अस सुखी ऐं ते असें पिछले जन्म च कोई अच्छा कर्म कीते दा, ओह्दे कारण अस सुखी ऐं। निज कृत कर्म, निज कृत कर्म, जेह्ड़े अस कर्म करा ने ऐं, उ'नें कर्मां दा फल गै सानू भोगने पौना ही होना। राम नाम नेईं जपगे ते भाई बड़ी औखी कंडीशन होई जानी ऐ। राम राम नेईं जपगे, अपने गुरु दा नाम नेईं जपगे, ते भाई औखा बड़ा होई जाना ई ओह् भव सागर कोलों पार जाना। राम नाम के साबुन से जो राम नाम के साबुन से जो मन का मैल छुड़ाएगा, निर्मल मन के दर्पण में वह राम का दर्शन पाएगा। राम नाम के साबुन से जो, राम नाम के साबुन से जो मन का मैल छुड़ाएगा, निर्मल मन के दर्पण में वह राम का दर्शन पाएगा। निर्मल मन के दर्पण में वह राम का दर्शन पाएगा। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। नर शरीर अनमोल रे प्राणी, प्रभु कृपा से पाया है। नर शरीर अनमोल रे प्राणी, प्रभु कृपा से पाया है। झूठे जग प्रपंच में पड़कर प्रभु को क्यों बिसराया है? झूठे जग प्रपंच में पड़कर क्यों प्रभु विसराया है? समय हाथ से निकल गया तो, समय हाथ से निकल गया तो सिर धुन धुन पछताएगा। निर्मल मन के दर्पण में वह राम का दर्शन पाएगा। निर्मल मन के दर्पण में वह राम का दर्शन पाएगा। जी राम नाम के साबुन से जो, राम नाम के साबुन से जो मन का मैल छुड़ाएगा, निर्मल मन के दर्पण में वह राम का दर्शन पाएगा। निर्मल मन के दर्पण में वह राम का दर्शन। जय हो श्री राधे। श्री राधे, हरि बोल। जय हो। झूठ कपट निंदा को त्यागो, हर प्राणी से प्यार करो। झूठ कपट निंदा को त्यागो, हर प्राणी से प्यार करो। घर पर आए कोई अतिथि तो यथाशक्ति सत्कार करो। घर पर आए अतिथि कोई तो यथाशक्ति सत्कार करो। पता नहीं किस रूप में आकर, पता नहीं किस रूप में आकर नारायण मिल जाएगा। पता नहीं किस रूप में आकर नारायण मिल जाएगा। निर्मल निर्मल मन के दर्पण में वह राम का दर्शन पाएगा। निर्मल मन के दर्पण में श्री राम का दर्शन पाएगा। श्री राम नाम के साबुन से जो, राम नाम के साबुन से जो मन का मैल छुड़ाएगा, निर्मल मन के दर्पण में वह राम का दर्शन पाएगा। निर्मल मन के दर्पण में श्री राम का दर्शन पाएगा। बड़ा सुंदर आखे दा, चादर मैली ते साबन थोड़ा, कि चादर मैली ते साबन थोड़ा, ते बैठ किनारे धोवेगा। चादर मैली ते साबन थोड़ा ऐ। चादर मैली ते साबन थोड़ा, बैठ किनारे धोवेगा। बंदेआ दाग नहीं छुटने पापां वाले, धोवेगा ते फिर बह के रोवेगा। पता नहीं किस रूप में आकर नारायण मिल जाएगा। निर्मल मन के दर्पण में वह राम का दर्शन पाएगा। पता नहीं किस रूप में आकर नारायण मिल जाएगा। निर्मल मन के दर्पण में वह राम का दर्शन पाएगा। निर्मल मन के दर्पण में श्री राम का दर्शन पाएगा। श्री राधे, हरि बोल। श्री राधे, हरि बोल। साधन तेरा कच्चा है जब तक प्रभु विश्वास नहीं। साधन तेरा कच्चा है जब तक प्रभु विश्वास नहीं। मंजिल कर पाना है क्या जब दीपक में प्रकाश नहीं। मंजिल कर पाना है क्या जब दीपक में प्रकाश नहीं। निश्चय है तो भव सागर से, निश्चय है तो भव सागर से बेड़ा पार हो जाएगा। निर्मल मन के दर्पण में वह राम का दर्शन पाएगा। निर्मल मन के दर्पण में वह राम का दर्शन पाएगा। श्री राम नाम के साबुन से जो, हो राम नाम के साबुन से जो मन का मैल छुड़ाएगा, निर्मल मन के दर्पण में वह राम का दर्शन पाएगा। निर्मल मन के दर्पण में वह राम का दर्शन पाएगा। श्री राधे, हरि बोल। जय हो। दौलत का अभिमान है झूठा, ये तो आनी जानी है। एह् जेह्ड़ी दौलत ऐ ना, एह्दा अभिमान झूठा ऐ भाई। माया अज्ज मेरी ऐ ते कल थुआड़ी होनी। दौलत का अभिमान है झूठा, ये तो आनी जानी है। दौलत का अभिमान है झूठा, ये तो आनी जानी है। राजा रंक अनेक हुए हैं, कितनों की सुनी कहानी है। राजा रंक अनेक हुए, कितनों की सुनी कहानी है। राम नाम ही महामंत्र ही, श्री राम नाम प्रिय महामंत्र ही, साथ तुम्हारे जाएगा। निर्मल मन के दर्पण में वह राम का दर्शन पाएगा। पता नहीं किस रूप में आकर नारायण मिल जाएगा। निर्मल मन के दर्पण में वह राम का दर्शन पाएगा। निर्मल मन के दर्पण में वह राम का दर्शन उठाइए दोनों हाथ। राम नाम के साबुन से जो मन का मैल छुड़ाएगा, राम नाम के साबुन से जो मन का मैल छुड़ाएगा, निर्मल मन के दर्पण में वह राम का दर्शन पाएगा। निर्मल मन के दर्पण में श्री राम का दर्शन पाएगा। जय हो श्री राधे। जय हो, हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। परमात्मा ते अंदर बैठे दा, लेकिन उसी ईश्वर तो अंदर बैठा है, भगवान ते अंदर बैठे दा, पर ऐसा घट्टा उप्पर जम्मी गेदा, ओह् अंदर बैठे दा राम नहीं लब्भा दा। अंदर बैठे दा ओह् राम नहीं लब्भा दा। इक होंदा रेग मारका, खरोड़ा जेहा पेपर होंदा, ओह् जिस जगह पर मारो, ओह् जगह साफ होई जंदी। सत्संग भी रेग मारका दा कम्म करदा, जेह्ड़े साढ़े मना दे उप्पर जन्म जन्मांतर दी मैल जम्मी दी ऐ, ओह् सत्संग रूपी रेग मारका झाड़ू जिस वेले साढ़े उप्पर बजदा ते साढ़ा मन निर्मल करी ओड़दा। ते फिर निर्मल मन होए ते केह् होंदा? निर्मल मन के दर्पण में वह राम का दर्शन पाएगा। फिर राम लभदा। हारां वाले दी मुरली सोह्नी बजदी। दिक्खो भाई, कल कृष्ण भगवान दा जन्म उत्सव मनाया ना, ते किन्ना आनंद आया। ते सोचो, जिस समें साक्षात परमात्मा धरती उप्पर उतरी आए दा होगा, उस समें किन्ना आनंद आंदा होगा। ओह् गोपियां जिस वेले भगवान दा दर्शन करदियां, आहा हा। हारां वाले दी मुरली सोह्नी बजदी, मेरे श्याम दी बनसी सोह्नी बजदी। हारां वाले दी मुरली सोह्नी बजदी, मेरे श्याम दी बनसी सोह्नी बजदी। हारां वाले दी मुरली सोह्नी बजदी। राधा वाले दी मुरली सोह्नी बजदी। राधा वाले दी मुरली। हरि बोल श्री राधे, जय हो। जय हो, हरि बोल। दस श्यामा तेरी मुरली च की ऐ? दस श्यामा तेरी मुरली च की ऐ? सच दस श्यामा तेरी बंशी च की ऐ? सच दस श्यामा तेरी बंशी च की ऐ? तेरे बगैर मेरा लगदा ना जी ऐ। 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 जे मैं पुच्छां ते तेरे कोलों संग लगदी, जे मैं पुच्छां ते तेरे कोलों संग लगदी। हारां वाले दी मुरली सोहनी बजदी। हारां वाले दी मुरली सोहनी बजदी। मेरे श्याम दी बंसी सोहनी बजदी। ओ मेरे श्याम दी बंसी सोहनी बजदी। राधा वाले दी मुरली सोहनी बजदी। ओए राधा वाले दी। हरि बोल श्री राधे जय हो। हरि बोल श्री राधे। जदों दा पाया श्यामा तेरे नाल प्यार मैं। जदों दा पाया श्यामा तेरे नाल प्यार मैं। जदों दा पाया श्यामा तेरे नाल प्यार मैं। जदों दा पाया श्यामा तेरे, ताने ते मारे मैनू सारा संसार। ते मैं लोकां दे तानियां तों नहीं डरदी, ते मैं लोकां दे तानियां तों नहीं डरदी। हारां वाले दी मुरली सोहनी बजदी, हारां वाले दी मुरली सोहनी बजदी। मेरे श्याम दी बंसी सोहनी बजदी। ओ मेरे श्याम दी बंसी सोहनी बजदी। राधा वाले दी मुरली सोहनी बजदी। राधा वाले दी बंसी सोहनी बजदी। मेरे श्याम दी बंसी सोहनी बजदी। मेरे श्याम दी बंसी। जदों दा पाया श्यामा तेरे नाल प्यार मैं। जदों दा पाया श्यामा तेरे नाल प्यार मैं। छड्ड दित्ता श्यामा हुण घर ते बार मैं। छड्ड दित्ता श्यामा हुण घर ते बार मैं। छड्ड दित्ता मोहिना हुण घर ते बार मैं। छड्ड दित्ता मोहिना हुण घर ते बार। वे मैं जोगन बन गई तेरे नाम दी। मैं जोगन बन गई तेरे नाम दी। वे मैं रोगन बन गई तेरे नाम दी। वे मैं जोगन बन गई तेरे नाम दी। हारां वाले दी मुरली सोहनी बजदी। मेरे श्याम दी बंसी सोहनी बजदी। राधा वाले दी मुरली सोहनी बजदी। ओए राधा वाले दी मुरली सोहनी बजदी। जी मेरे श्याम दी बंसी सोहनी बजदी। मेरे श्याम दी बंसी सोहनी बजदी। बड़े भाव से, हारां वाले दी मुरली सोहनी बजदी। ओए हारां वाले दी बंसी सोहनी बजदी। जी मेरे श्याम दी बंसी सोहनी बजदी। मेरे श्याम दी बंसी सोहनी बजदी। हारां वाले दी बंसी सोहनी बजदी। हारां वाले दी बंसी सोहनी बजदी। हमारो धन राधा श्री राधा श्री राधा। हमारो धन राधा श्री राधा श्री राधा। हमारो तन राधा श्री राधा श्री राधा। हमारो तन राधा श्री राधा श्री राधा। परम धन राधा श्री राधा श्री राधा। परम धन राधा श्री राधा श्री राधा। सबसे प्यारी राधा श्री राधा श्री राधा। परम प्यारी राधा श्री राधा श्री राधा। हमारी प्यारी राधा श्री राधा श्री राधा। हमारी प्यारी राधा श्री राधा श्री राधा। बरसाने वाली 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 राधा श्री राधा श्री राधा। हमारी प्यारी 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 राधा श्री राधा श्री राधा। सबकी प्यारी राधा श्री राधा श्री राधा। हमारी प्यारी राधा श्री राधा श्री राधा। परम धन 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 राधा श्री राधा श्री राधा। बोलो शंकर भगवान की जय। भाई, होलियां चला दियां, आओ भगवान दे नाल थोड़ी जी होली खेली लेइए। पर कोई गुलाल गलूल सुट्टेओ नहीं उप्पर, इ'यां सिर्फ मना दे विच होली खेलनी। शामां होली खेलने आइयां तेरियां सालियां ने। गाओ, मेरे पीछे पीछे गाओ। शामां होली खेलने आइयां अद्धियां गोरियां ने, अद्धियां देवन गालियां ने, कर्मा। हे शामां, हे शामां होली खेलने आइयां तेरियां सालियां ने, शामां होली खेलने आइयां तेरियां सालियां ने। तेरियां सालियां ने। शामां होली खेलने आइयां तेरियां सालियां ने। शामां होली खेलने आइयां तेरियां सालियां ने। तेरियां सालियां ने, कर्मां वालियां ने। तेरियां सालियां ने, कर्मां वालियां ने। अद्धियां गोरियां ने, अद्धियां कालियां ने। अद्धियां गोरियां ने, अद्धियां कालियां ने। वे शामां, वे शामां होली खेलने आइयां तेरियां सालियां ने। शामां होली खेलने आइयां तेरियां सालियां ने। मोहिना होली खेलने आइयां तेरियां सालियां ने। मोहिना होली खेलने आइयां तेरियां सालियां ने। हरि बोल श्री राधे। जय हो, हरि बोल श्री राधे। ए शामां वेखे तेरे प्यो, वेखे तेरा प्यो। शामां वेखे तेरे प्यो, शामां वेखे तेरा प्यो। सब दे इक ने तेरे दो, इक ने तेरे दो। ए सब दे इक ने तेरे दो, इक ने तेरे दो। तेरी ओए ओए ओए, ओए ओए ओए। साडी वाह वाह वाह, साडी वाह वाह वाह। जी तेरी ओए ओए ओए, ओए ओए ओए। साडी वाह वाह वाह, साडी वाह वाह वाह। ए शामां, ए शामां होली खेलने आइयां तेरियां सालियां ने। शामां होली खेलने आइयां। बड़े भाव से मस्ती में झूमते हुए। शामां होली खेलने आइयां तेरियां सालियां ने। होली खेलने आइयां तेरियां सालियां ने। ए अद्धियां गोरियां ने, अद्धियां कालियां ने, अद्धियां गोरियां ने, अद्धियां कालियां ने। तेरियां सालियां ने, देवन गालियां ने, तेरियां सालियां ने, देवन गालियां ने। शामां होली खेलने आइयां तेरियां सालियां ने। शामां होली खेलने आइयां तेरियां सालियां ने। वेखी तेरी बुआ। शामा देखी तेरी बुआ। शामा वेखी तेरी बुआ। शामा देखी तेरी बुआ। जीदा करना कोई दूआ। जीदा करना कोई दूआ। जीदा करना कोई दूआ। जीदा करना कोई दूआ। तेरी ओए ओए ओए। तेरी ओए ओए ओए। साडी वाह वाह वाह। साडी वाह वाह वाह। तेरी ओए ओए ओए। तेरी ओए ओए ओए। साडी वाह वाह वाह। साडी वाह वाह वाह। शामा होली खेलन आइयां तेरियां सालियां ने। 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 तेरियां सालियां ने, करमां वालियां ने। तेरियां सालियां ने, करमां वालियां ने। तेरियां सालियां ने, देवन गालियां ने। तेरियां सालियां ने, करमां वालियां ने। शामा होली खेलन आइयां तेरियां सालियां ने। होली खेलन आइयां तेरियां सालियां ने। शामा होली खेलन आइयां तेरियां सालियां ने। शामा होली खेलन आइयां तेरियां सालियां ने। जय हो। शामा देखिया मित्र सुदामा। शामा देखिया मित्र सुदामा। शामा वेखिया मित्र सुदामा। शामा देखिया मित्र सुदामा। जीदा फट्टे दा पजामा। जीदा फट्टे दा पजामा। जीदा फट्टे दा पजामा। जीदा फट्टे दा पजामा। तेरी ओए ओए ओए। तेरी ओए ओए ओए। साडी वाह वाह वाह। साडी वाह वाह वाह। तेरी ओए ओए ओए। तेरी ओए ओए ओए। साडी वाह वाह वाह। साडी वाह वाह वाह। शामा होली खेलन आइयां तेरियां सालियां ने। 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 तेरियां सालियां ने, करमां वालियां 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 ने। शामा होली खेलन आइयां तेरियां सालियां ने। शामा होली खेलन आइयां तेरियां सालियां ने। शामा होली खेलन आइयां तेरियां सालियां ने। ओ शामा होली खेलन आइयां तेरियां सालियां ने। मोहिना होली खेलन आइयां तेरियां सालियां ने। मोहिना होली खेलन आइयां तेरियां सालियां ने। शामा होली खेलन आइयां तेरियां सालियां ने। ओ शामा होली खेलन आइयां तेरियां सालियां ने। मैं इक निक्का जेहा प्रसंग सनाना हा, सिर्फ 2 मिनट दा प्रसंग ऐ, निक्का जेहा। आखदे कृष्ण भगवान निक्के जे न, ठाकुर जी निक्के जे न, निक्के जे कृष्ण परमात्मा भगवान। ते इक दिन अक्खां पूंझदे, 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 पूंझदे अपनी मां कोल आए, "मां, मैं दुद्ध पीना, मिगी दुद्ध पला।" मां आखन लगी, "पुत्त, ठैहरी जा, हल्ले मिगी मक्खन छोली लैन दे, जिस वेले मक्खन कोलों मैं परे होई जागी ते फिर तुगी दुद्ध पलांग।" ते राती वेले मां केह् करदी ही, अक्खां च सुरमा पांदी ही भगवान दे, ताकि एह्दी नजर शक्ति तेज होई जाए। जिसले सवेरे उट्ठियै भगवान आए ते अक्खां मलदे मलदे आवा दे, अग्गें अग्गें काला, अक्खां च सुरमा पाए दा, उंगलां मारी मारी पूरा मुखमंडल गै काला करी लेआ भगवान ने। निक्का जेहा कृष्ण आखदा, "मां, मिगी दुद्ध पला।" जिस वेले मां ने आखेआ, "बाद च पलानी ऐ," महाराज मधानी दी डोरां फड़ी लेइयां, आखन लगा, "मां, नेईं, मिगी दुद्ध पला पैह्ले।" मां ने आखेआ, "आ गुरुआ, पैह्ले तेरी गै सेवा करी लैं, बाकी कम्म बाद च करनी ऐ।" मां गी इन्नी देर चेता आया कि गैस उप्पर दुद्ध रक्खे दा, चुल्हे उप्पर दुद्ध रक्खे दा। मां ने तुआरेआ, "जा अपने पिता कोल चली जा।" मावां इ'यां ही करदियां, जिस बेल्लै बच्चा मता तंग करे ते मां कोलों चुप निं होऐ ते आखदी, "जा अपने प्यो कोल जा जी, आपूं चुप करांदे एह्दी।" नंद रानी ने बी आखेआ, "जा पुत्तर, हुन तू नंद बाबे कोल जा।" ते नंद बाबा उस समें करा दे हे ठाकरां दी पूजा, शालिग्राम भगवान दी पूजा करा दे हे। शालिग्राम भगवान दी पूजा करा दे हे ते नंद बाबा कृष्ण भगवान गी आखन लगे, "कृष्ण, ठाकरां कन्नै, शालिग्राम भगवान कन्नै बिना न्हाते दे स्पर्श निं करदे पुत्तर। जा, पूजा रूम दे बाहर जा ते अपनी मां गी आख, नुहा मिगी पैह्ले ते फिर पूजा अंदर आयां करने वास्तै।" लेकिन बच्चेआं वास्तै सब चीजां माफ होंदियां। इक बजुर्ग, इक बमार, इक स्याना बंदा, इं'दे वास्तै माफी होंदी ऐ। मां बच्चे दा जिन्ना मर्जी मलमूत्र धोग ते मां कदी अशुद्ध अवस्था दे विच नेईं होंदी। बच्चा बिच मलमूत्र करी ओड़े, मां धोवे ते मां तां बी पवित्र रौंह्दी ऐ। सधारण दे विच मलमूत्र त्यागना होवे ते जि'नें कपड़ां च त्यागना होवे, स्पर्श कीते दा होवे ते ओह् कपड़े खोलदे ऐ। लेकिन मां, इक स्याना बंदा ते इक बच्चेआं वास्तै माफ होंदा। कृष्ण भगवान नंद बाबे कोल गे। नंद बाबा आखन लगे, "भाई ठैहरी जा 2 मिंट, मिगी पूजा करी लैन दे।" आखन लगा, "पिता जी, ना थुआड़ी गोदी च बैठना।" कृष्ण भगवान आखा दे। ते नंद बाबा, कृष्ण भगवान दे पिता, आखा दे, "पुत्तर, ठैहरी जा, मिगी भगवान दी पूजा करी लैन दे, भगवान कन्नै बिना न्हाते दे स्पर्श निं करदे।" पिता बेचारे गी थोड़ा पता हा कि जेह्ड़े शालिग्राम दी पूजा करा ना, उइयो शालिग्राम भगवान मेरे सामने अग्गें पिच्छें खेला दा, उइयो कृष्ण खेला दा। पिता ने आखेआ, "नंद रानी, दिक्ख, तेरा पुत्तर बड़ा शरारती होई गेआ, इसी संभाल।" जिसलै अंदरों नेईं आई आवाज कोई बी, ते नंद बाबा आखन लगे, "कृष्ण, मेरे साइड च बैठी जा, कोई चीज गी स्पर्श निं करेआं, मैं भगवान दी पूजा करा ना।" ते कृष्ण भगवान केह् करा दे हे? इक खंभे दे पिच्छे कोले दे ओले छप्पियै शालिग्राम भगवान गी दिक्खा दे। पिता जी ने पैह्ले पानी दा स्नान कराया, फिर दुद्धा दा कराया, फिर पानी दा कराया, फिर देहीं दा कराया, पानी, फिर घ्यो दा कराया, फिर पानी, फिर शैह्द, फिर पानी, फिर शक्कर कन्नै, शर्करा कन्नै स्नान कराया। कृष्ण भगवान सोचा दे, "वाह जय जय, रोज दुद्धा देहियां कन्नै स्नान करना, हुन ते तू बड़ा मिट्ठा होई गेदा होगा।" आई मना दे बिच कोई भगवान दे लीला, निक्का बच्चा ते भगवान बने दे ऐ। मना च ऐसा भाव आई गेआ कोई, आई ऊट पटांग कोई भगवान दे मना च चीज महाराज। नंद बाबे ने लागे भालेआ ते नंद बाबे ने भगवान दी पूजा अर्चना कीती ते माला लगी पे करन, "हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम, राम राम हरे हरे।" जो भी गुरु मंत्र होग उसी करन लगी पे। जिसलै मंत्र मुक्केआ, शालिग्राम भगवान रखे दे हे, ते जियां माला मुक्की ते आखन लगे, "नारायण भव।" भव ही होया, मेरे ठाकर कुद्धर गे, मेरे भगवान कुत्थै चली गे? सारे कुतै तफोलन कि मेरे भगवान निं लब्भा दे, भगवान कुत्थै गे न? आखन लगे, "निक्के हारे होंदे, कुतै रिढ़ी गे होने आ फुल्लां च।" शैल करियै सारी जगह झांकी मारा दे, ठाकर कुतै निं लब्भा दा। फिर ठाकर चली कुत्थै गेआ महाराज? ते कृष्ण ने सोचे दा हा कि रोज दुद्धा देहियां कन्नै स्नान करदा, होई सकदा कुतै रसगुल्ले आंगू मिट्ठा होई गेदा होग। जिसलै सारे कुतै दिक्खेआ ते ठाकर निं लब्भेआ। जिसलै ठाकर नेईं लब्भेआ, नंद बाबे ने साइड च झांकी मारी ते अज्ज मेरे कृष्ण भगवान दी इक गल्ल सुज्जी दी ऐ। यानी ठाकर मुंहा च पाए दा, जि'यां कोई टाफी पाई लै ते गल्ल सुज्जी जंदी ना, इ'यां भगवान ने मुंहा च शालिग्राम भगवान पाए दा कि भगवान ने सोचा दे कि शायद कोई रसगुल्ला ऐ। "लाला, तू मुंह च केह् पाया?" "पिता जी, कुछ नहीं।" "खोल मुंह, कर आं।" कृष्ण भगवान ने, "पुत्तर, खोल मुंह अपना।" पिता ने मुंह फड़ेआ। कृष्ण आखे, "हत्थ छड़ान।" "नहीं पिता जी।" पिता फिर आखे, "पुत्तर, आं कर।" कृष्ण ने फिर बांह छड़ाई, "पिता जी, नहीं।" ते कशमूटियां मारदे मारदे चली पे मां कोल जान। पिता ने फड़ेआ, "पुत्तर इद्धर आ।" जशोदा देखी ने मूंह च केह् पाए दा। जिसलै नेईं कीता ते प्यो ने मूंहा पर मुक्का मारेआ, इ'यां करियै जि'यां मुक्का मारेआ ते शालिग्राम भगवान टन टन करदे महाराज बाहर आई गे। आखन लगे, "जशोदा, दिक्ख तेरा पुत्तर केह् कम्म करा दा ऐ, तेरे पुत्तर ने दिक्ख केह् कीता, मेरे भगवान जूठे करी ओड़े, तेरे पुत्तर ने मेरा ठाकर जूठा करी ओड़ेआ, एह् ऐसे पंगे करदा ऐ।" नंद रानी आखन लगी, "तां कोई बच्चा, एह्दे च केह् होई गेआ, बच्चें वास्तै ते माफ होंदा।" फिर स्नान कराया, धुआया, जि'यां सिंहासन उप्पर बठाया, आखदे जि'यां सिंहासन उप्पर बठाया, माला पूरी होई, अक्खां खोलियां ते सिंहासन दे उप्पर साक्षात कृष्ण भगवान विराजमान होए दे। बोलो कृष्ण भगवान की, सतगुरुदेव भगवान की। इक निक्का जेहा भजन गाना, दो चार, दो टप्पेआं दा, ओह्दे बाद च फिर। हुन मैं ला लेइयां, गाना कोई होर निकली, कोई होर गेआ। अज्ज शाम मिलन नू आइयां अखियां रस भरियां। लागे शिव जी ऐ ते भजन शिव जी दा निकली गेआ। ओह् चांह्दा ऐ, भगवान चांह्दे शिव जी दा गाओ। चलो, ठाकर दा गाई ओड़ेआ, ठाकर दा गाई ओड़ने आं। अज्ज हरि मिलन नू आइयां अखियां रस भरियां, अज्ज शाम मिलन नू आइयां अखियां रस भरियां। अज्ज हरि मिलन नू आइयां अखियां रस भरियां। नी मैं सतसंग दे विच लाइयां अखियां रस भरियां। नी मैं सतसंग दे विच लाइयां अखियां रस। जय हो, हरि बोल। ना मैं लाइयां अंदर वड़ के। ना मैं लाइयां अंदर वड़ के। ना मैं लाइयां बाहर जाके। ना मैं लाइयां बाहर जाके। ना मैं लाइयां अंदर वड़ के। ना मैं लाइयां अंदर वड़ के। ना मैं लाइयां बाहर जाके। ना मैं लाइयां बाहर जाके। नी मैं भरी सभा विच लाइयां अखियां रस भरियां, नी मैं भरी सभा विच लाइयां अखियां रस भरियां। नी मैं भरी सभा विच लाइयां अखियां रस भरियां। अज्ज शाम मिलन नू आइयां अखियां रस भरियां। नी मैं सतसंग दे विच लाइयां अखियां रस भरियां। मैं शाम मिलन नू आइयां अखियां रस भरियां। जय हो। उठाइए दोनों हाथ, बड़े भाव से मीठी मीठी ताली बजाते हुए श्री राधे। ना मैं लाइयां नेर सवेरे। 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 ना मैं लाइयां सुबह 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 सवेरे। नी मैं शिखर दपैह्री लाइयां अखियां रस भरियां, नी मैं शिखर दपैह्रे लाइयां अखियां रस भरियां। अज्ज शाम मिलन नू आइयां अखियां रस भरियां। अज्ज हरि मिलन नू आइयां अखियां रस भरियां। नी मैं सतसंग दे विच लाइयां अखियां रस भरियां। नी मैं सतसंग दे विच लाइयां अखियां रस भरियां। ए ना मैं लाइयां मां कोलों चोरी। ना मैं लाइयां मां कोलों चोरी। ना मैं लाइयां प्यो कोलों चोरी। ना मैं लाइयां प्यो कोलों चोरी। ए ना मैं लाइयां मां कोलों चोरी। ना मैं लाइयां मां कोलों चोरी। ना मैं लाइयां प्यो कोलों चोरी। ना मैं लाइयां प्यो कोलों चोरी। मैं अपनी मर्जी लाइयां अखियां रस भरियां। नी मैं मर्जी दे नाल मैं लाइयां अखियां रस भरियां। अज शाम मिलन नूं आइयां अखियां रस भरियां। अज शाम मिलन नूं आइयां अखियां रस भरियां। अज हरि मिलन नूं आइयां अखियां रस भरियां। अज शाम मिलन नूं आइयां अखियां रस भरियां। ए ना मैं लाइयां किसे नूं सुना के। ना मैं लाइयां किसे नूं सुना के। ना मैं लाइयां किसे नूं सुना के। ना मैं लाइयां। तुस बोलो पिच्छे सारे। ना मैं लाइयां किसे नूं सुना के। थोड़ा जोर लाओ। ना मैं लाइयां रौला पा के। नहीं आवाज आई। ना मैं लाइयां किसे नूं सुना के। ना मैं लाइयां रौला पा के। उठाइए दोनों हाथ। नी मैं जोरा जोरी लाइयां अखियां रस भरियां। नी मैं जोरा जोरी लाइयां अखियां रस भरियां। नी मैं जोरा जोरी लाइयां अखियां रस भरियां। अज सतसंग दे विच आइयां अखियां रस भरियां। नी मैं हरि मिलन नूं आइयां अखियां रस भरियां। नी मैं हरि मिलन नूं आइयां अखियां रस भरियां। अज शाम मिलन नूं आइयां अखियां रस भरियां। अज हरि मिलन नूं आइयां अखियां रस भरियां। नी मैं राम मिलन नूं आइयां अखियां रस भरियां। अज हरि मिलन नूं आइयां अखियां रस भरियां। ए सीता सीता राम बोलो, राधे श्याम बोलो। सीता सीता राम बोलो, राधे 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 राधे श्याम बोलो। जय गोविंदा, जय गोविंदा, जय गोविंदा, जय गोविंदा, जय गोविंदा, जय गोविंदा, जय गोपाला, जय गोविंदा, जय गोपाला। दीना बंधु, दीना बंधु, दीनानाथ, दीना बंधु, दीनानाथ, मेरी डोरी तेरे हाथ, मेरी डोरी तेरे हाथ। सीता सीता राम बोलो, राधे राधे श्याम बोलो। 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 सियावर रामचंद्र भगवान की जय। श्री श्री सदगुरुदेव भगवान की जय। बोलो संत भगवान की जय। शंकर भगवान की जय। आओ संत भगवान दे चरणां च प्रार्थना करने, अपनी पवित्र वाणी दे नाल भगवान दा सुंदर श्री हरि नाम संकीर्तन श्रवण करां। जय श्री राम। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा। तस्मै श्री गुरुवे नमः। ध्यानमूलं गुरुर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरुर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरुकृपा। सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे। तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः। श्रीकृष्णाय वयं नमः। बोलो श्री सच्चिदानंद भगवान की जय। सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। सतगुरुदेव भगवान की जय। दुर्लभो मानुष देहा देहिनां क्षणभङ्गुरा। तत्रापि दुर्लभं मन्ये वैकुण्ठप्रिये दर्शनम्। भगवान कहते हैं, मनुष्य देह मिलना बड़ा दुर्लभ है। 84 लाख योनियों के बाद हमको ये सुंदर देह भगवान ने दिए गिफ्ट। मिल भी गई तो क्षणभंगुर है, लेकिन इससे दुर्लभ क्या है? सत्संग। बड़ा आनंद ले रहे हैं आप लोग। आज छठवां दिन है। इस सत्संग रूपी गंगा में अपने मन को धो रहे हैं। कई जन्मों का मैला मन है, इसलिए कहते तीर्थ बड़े नहीं, संत बड़े हैं। संत चलते फिरते तीर्थ होते हैं, क्योंकि यहाँ महाराज जी आए हैं आपके गांव में, शहर कुआल गांव में। तो ये अमृत वर्षा हो रही है। इस अमृत वर्षा में वही लोग नार है जिस पर राम कृपा होगी। बिना सत्संग विवेक ना होई, राम कृपा बिना सुलभ न सोई। आज 6 दिन हो गए श्रीमद् भागवत महापुराण की कथा सुन करके। छठवां दिन शुरू है। मुनि शुकदेव कहते हैं, राजन, अब आपके पास एक दिन शेष रह गए, क्या डर लग रहा मरने से? देखो, सत्संग सुन करके इंसान ज्ञानी हो जाता है। बिना सत्संग विवेक ना होई, राम कृपा बिना सुलभ न सोई। सत्संग के बिना कोई ज्ञान नहीं बनता, और जब तक भगवान श्री राम जी की कृपा नहीं होती, तब तक सत्संग भी नहीं मिलता। कोई विघ्न बाधा ऐसी आती, पहुंच ही नहीं पाते। कई जन्मों का मैला मन है। आज राजा परीक्षित कहता, गुरुदेव, मरेगा तो शरीर है, मरेगा तो कोई और है। जिस मरने से जग डरे, मेरो मन आनंद, कब मरूं कब पाऊं पूर्ण परमानंद। भक्त लोग और संत लोग मरने से नहीं डरते, वो पाप से डरते हैं। मौत से नहीं डरना और भगवान से प्रार्थना करनी कि पाप ना होए, बस इतनी कृपा करना। जीवन में पाप इंसान करता तो बार बार मरता और जन्मता है। यदि पाप नहीं होते तो इंसान अमर हो जाता। आज राजा परीक्षित कहते, गुरुदेव, मरेगा तो शरीर, मैं थोड़ी मरूंगा। सचमुच शरीर मरता है, इंसान थोड़ी मरता है। आज राजा परीक्षित कहते, गुरुदेव, मुझे मरने से डर नहीं लग रहा, अब तो मैं निश्चिंत हो गए, क्योंकि जीवन में गुरु मिल गए। बड़ा सुंदर शास्त्री सुना रहे थे कि स्वयं परमात्मा के पिताजी नंद बाबा जी को पता नहीं कि मेरे घर में नारायण आए हैं। भगवान की माया भाई, ब्रह्मा विधाता भी डर गए थे इससे। ये संसार की माया बड़ी प्रबल है, इसको संत और भगवान, इन लोगों को सभी लोग नहीं पहचान सकते। अब आप भी सोचते हो कि महाराज जी भी साधारण है, जैसा हमारा परिवार है, ऐसा ही इनका है। लेकिन संत का जीवन कुछ और होता। कर से कर्म करो विधि नाना, मन राखो जां कृपा निधाना। संत लोग कर्म सब कुछ करते हैं, सब कर्म करते हुए, लेकिन वो स्वयं परमात्मा में भी लीन रहते हैं। एक बार क्या हुआ कि भगवान श्री कृष्ण की रानियां 16,108 रानी, परसों एकादशी थी ना, आज चतुर्थी है। तो भगवान श्री कृष्ण की रानियां कहती, प्रभु, कल एकादशी थी, तो आज द्वादशी है। आज द्वादशी है, तो हमारा मन है कि आज व्रत तब फुहारे खोले कि पहले कोई साधु या ब्राह्मण को भोजन कराएं। किससे कराएं भोजन प्रभु? कोई निराहारी ब्राह्मण साधु होए, फिर मजे आएगा। इतनी 16,108 रानियों की थालियां खानी है। भगवान कहते, जाओ गंगा जमुना किनारे, जमुना पार दुर्वासा ऋषि जी है, उनसे भोजन कराओ, फक्कड़ है। कहने को भाव कि संत को सब लोग नहीं पहचान सकते। भगवान कृष्ण कहते, जमुना पार दुर्वासा ऋषि जी है, आप उनको भोजन कराओ। रानी कहती, स्वामी, बीच में तो जमुना बहुत ज्यादा है, हम उस पार कैसे जाएंगे? अब तो पुल पुल होते हैं, उस टाइम कुछ भी नहीं होता। भगवान कृष्ण कहते हैं अपनी रानियों से, 16,108 रानियों से, कि जाओ जमुना मैया से कह दो, भगवान, यदि मैं सचमुच बाल ब्रह्मचारी हूँ, अखंड ब्रह्मचारी हूँ, तो जा गंगा मैया, जमुना मैया थोड़ा थोड़ा हो जाए, रास्ता दे दे। सब रानियां भगवान का मुंह देखे, मुखारबिंद देखे। कमाल की बात है, हम 16,108 रानियां हैं भगवान की, और हमारे सामने कहते कि मैं अखंड ब्रह्मचारी हूँ, मेरा कोई शादी विवाह नहीं है, मैं गृहस्थी नहीं हूँ, मैं एकदम त्यागी और सन्यासी हूँ। अपने को त्यागी कहते, सन्यासी कहते, बैरागी कहते, और हम 16,108 रानियां ही, आठ रानियां। भगवान का मुखारबिंद देखने लगी सब रानियां। भगवान कहते, नहीं, जाओ, जाओ, जमुना मैया से पूछो, यदि सच हो तो रास्ता दे देगी। रानियों ने सोचा, भोजन तो कराना, आज द्वादशी है। द्वादशी के दिन किसी साधु ब्राह्मण को भोजन करा दे तो डबल फायदा मिलता है। समझ में आ रही? 16,108 रानियां चल दी भोजन का थाल लेकर के। जैसे जमुना किनारे गई, जमुना मैया से कहती कि हे जमुना मैया, कल हमारा एकादशी का व्रत था, आज द्वादशी है, तो हमने भोजन कराना है। तो उस पार दुर्वासा ऋषि है, हमने उनको भोजन कराना है। तो भगवान कृष्ण कहते हैं, यदि मैं सचमुच अखंड ब्रह्मचारी हूँ, त्यागी हूँ, बैरागी हूँ, मेरा कोई शादी विवाह है नहीं है, मैं बिना परिवार का हूँ, मेरा कोई गृहस्थ आश्रम नहीं है, यदि सचमुच ऐसा है तो आप थोड़ी थोड़ी हो जाओ। जमुना मैया थोड़ी थोड़ी हो गई। सब रानियों को रास्ता दे दिए, जमुना मैया को थोड़ी थोड़ी हो गए, पार चले गए। सोचती रही, 16,108 रानी, कमाल की बात है भाई, वो तो कहे, पर जमुना मैया ने भी रास्ता दे दिया। सोचती रही कि कैसी लीला भगवान की। उस पार गई, दुर्वासा ऋषि से कहा कि महाराज, कल हमारा एकादशी का व्रत था, आज द्वादशी है, तो आप भोजन करो तो हमारा व्रत पूर्ण होएगा। दुर्वासा ऋषि कहते हैं, ऐसा तो मैं भोजन कभी करता ही नहीं है, ना कभी खाता, कभी खाया ही नहीं, कभी भोजन देखता भी नहीं। लेकिन आप आई हैं, कृष्ण की पटरानियां हैं, तो चलो खा लेते हैं। दुर्वासा ऋषि ने मुंह खोला और सारी, कहते, थाली की थाली अंदर डालो। दुर्वासा ऋषि ने जैसे मुंह खोला, मुखारविंद खोला, सब रानियां थालियों की थालियां दुर्वासा ऋषि जी अंदर जा रहे। रानियां सब हैरान रही, अब वार कैसे आना है? कहते कि महाराज, जमुना मैया तो बीच में बहुत ज्यादा है। दुर्वासा ऋषि ने कहा, तुम इधर कैसी आई? कहते कि महाराज, हम इधर, हमने भगवान कृष्ण से कहा कि हम उस पार कैसे जाएं, तो भगवान कृष्ण कहते कि जमुना मैया से कहना कि यदि मैं सचमुच अखंड ब्रह्मचारी हूँ, बाल ब्रह्मचारी हूँ, यदि सचमुच ऐसा है तो जमुना मैया रास्ता दे दे। तो महाराज, हमने जमुना मैया से कहा तो जमुना मैया भी थोड़ी थोड़ी हो गई, शांति से बैठे। जमुना मैया भी महाराज थोड़ी थोड़ी हो गई। तो दुर्वासा ऋषि कहते, जा करके जमुना मैया से कह दो, यदि सचमुच दुर्वासा ऋषि जी ने कभी भोजन खाया ही नहीं है, अन्न को देखते ही नहीं है, कभी अन्न देखा ही नहीं है, कभी हाथ भी नहीं लगाया, कभी खाते ही नहीं है, बिल्कुल निराहार है, यदि सचमुच ऐसा है तो जमुना मैया थोड़ी थोड़ी हो जाए। रानियां कहती, कमाल की बात है, ना समझ इनकी आती, ना समझ उनकी आती। कहते कि जाओ, जाओ, जमुना मैया से कह दो, यदि सच ऐसा है तो रास्ता दे दे, हम उस पार जाएं। 16,108 रानियां जब जमुना किनारे आई, कहने लगी, हे जमुना मैया, दुर्वासा ऋषि कहते कि यदि मैंने सचमुच कभी भोजन किया ही नहीं, कभी मैं भोजन खाता ही नहीं, भोजन कभी देखा ही नहीं, मैंने कभी हाथ भी नहीं लगाया, बिल्कुल मैं निराहार हूँ। यदि सचमुच ऐसा है तो जमुना मैया आप रास्ता दो, थोड़ी-थोड़ी हो जाओ। जमुना मैया तुरंत थोड़ी-थोड़ी हो गई। 16,108 रानियां सोचती रह गई। भगवान कृष्ण के पास आई, आई, प्रणाम किया भगवान कृष्ण को। भगवान कृष्ण कहा, देवियों आ गए? बोला, हाँ प्रभु आ गए। बताओ कैसा रहा सफर? रानियां कहती, कमाल की बात है प्रभु, ना समझ आपकी आती, ना आपके गुरु की आती। भगवान ने कहा, क्या हुआ? कहते हैं कि आपने कहा, आप कहते कि हम अखंड ब्रह्मचारी है, बाल ब्रह्मचारी है, हमारा कोई परिवार नहीं है, संसार नहीं है, हम बिल्कुल फक्कड़ है। आपके सामने प्रभु हम आपकी रानियां, 16,108 रानियां, आप तो कहते कहते वो जमुना मैया ने भी रास्ता दे दिया हमको, कमाल की बात है। और फिर उस पार गए, दुर्वासा ऋषि से कहा कि महाराज हमने उस पार जाना है। और जब हम थाल लेकर के गए, दुर्वासा ऋषि कहते कि मैं भोजन कभी खाता ही नहीं है, कभी भोजन देखा भी नहीं है, मैंने हाथ भी नहीं लगाया, जीवन में अन्न खाता ही नहीं है। और 16,108 थाली समेत दुर्वासा ऋषि ने मुंह खोल के अंदर ले ली। ऊपर से कहते, मैं कभी खाता ही नहीं है, मैं निराहार हूँ, बिल्कुल भोजन को देखता ही नहीं, हाथ भी नहीं लगाता। कमाल की बात है। और वो तो कहते कहते जमुना मैया ने भी रास्ता दे दिया। उन्होंने भी कहा कि जमुना मैया से पूछो, यदि सचमुच दुर्वासा ऋषि जी निराहार है, बिल्कुल कभी भोजन खाते ही नहीं है, देखते ही नहीं है, कभी जीवन में खाया ही नहीं है और हाथ भी नहीं लगाते, सचमुच ऐसा है तो जमुना मैया रास्ता दे दे। और वो जमुना मैया ने भी रास्ता दे दिया। कमाल की बात है महाराज। भगवान कहते हैं, देवियों, ब्रह्म ज्ञानी की बात ब्रह्म ज्ञानी ही समझ सकता है, आम लोग नहीं समझ सकते। संत और भगवान इस संसार में रहते रहते सब कर्म करते हैं, लेकिन उसमें आसक्त नहीं होते, उसमें आसक्त नहीं होते। मैंने खाना खाया, आहा खाना खाऊंगा, राजमा मटर पनीर खूब स्वाद लूंगा, आनंद आया, मजे आएगा, खूब खाऊंगा, रज के खाऊंगा, ये मजे आए। नहीं, नहीं, संत खाते हैं, ऐसी बात नहीं है, संत भोजन करते हैं, लेकिन उसमें मजे नहीं ढूंढते, उसमें आसक्त नहीं होते, उस मजे को लेते हैं। संत का खाना, संत का हर कर्म क्या कि जीने के लिए खाओ, खाने के लिए नहीं जियो। हम खाने के लिए जीते हैं कि मजे आएगा, आनंद लेंगे, आहा स्वादिष्ट खाएंगे, मजे आएगा, खूब खाएंगे, बड़ा स्वाद लगा, आहा मजे आ गया। संत कहते खाने के लिए जियो। इतना फर्क है। हम मजे लेते हैं उसमें, संत मजे नहीं लेते। संत मजे इसमें लेते, नाम में लेते मजे। आहा, जो सुख साधु संग में, सो वैकुंठ ना होए। भगवान कहते, हे देवी, जो सुख सत्संग में है वो तो बैकुंठ में नहीं है। उमा कहूँ मैं अनुभव अपना, सत हरि भजन जगत सब सपना। संत महापुरुष और भगवान इस संसार को स्वप्न मानते हैं। संसार का सुख स्वप्न की तरह मानते, जैसा रात को सुपना आता है तो बड़ा अच्छा सुपना आया तो मजे आता है। सुबह उठ के जब नींद खुलती है तो लगता कि कितना बहुत अच्छा सुपना आया, सुपने में बड़ा मजे आ रहा था। लेकिन लगता कि अरे वो तो सुपना था, सत्य थोड़ी था। इसी प्रकार से संत संसार में रहते रहते, गृहस्थ आश्रम में रहते रहते, भगवान श्री कृष्ण भले ही उनकी 16,108 रानियां थी, बहुत बड़ा परिवार था भगवान कृष्ण का, लेकिन वो बैरागी और त्यागी, योगी लोग उनको त्यागी कहते हैं, योगी लोग उनको बैरागी कहते हैं, योगी लोग उनको त्यागी कहते हैं। इसलिए भगवान कहते, देवियों, योगियों की भाषा, भगवान की रहमत कोई भक्त ही पहचान सकते, समझ सकते, आम लोग नहीं है। सचमुच संत दुर्वासा ऋषि त्यागी हैं और वैरागी हैं। वो खाते हैं, भले खाएंगे जीने के लिए, संसार में रहने के लिए, कर्म करने के लिए, लेकिन उसमें आसक्त नहीं होते। हम आसक्त होते हैं, हर संसार के सुख में आसक्त होते हैं। मेरी गाड़ी, मेरी वस्तु, मेरी पैसे, मेरे सोना, मेरा चांदी। लेकिन संत कहते क्या है, ये तो रहने के लिए चार दिन है, सब कुछ करना पड़ता है। कर से कर्म करो विधि नाना, मन राखो जां कृपा निधाना। संत महापुरुष अपना मन भगवान के चरणों में रखते हुए सब कुछ करते हैं। बस हमारी नजरिया में अंतर होता है, भेद होता है, उनकी नजरिया में अंतर नहीं होता। इसलिए संत को समझना, भगवान को समझना। भगवान के पिताजी नंद बाबा जी नहीं समझे कि मेरे घर में नारायण है, लेकिन योगी लोग तप करते थे उनके मात्र दर्शन के लिए। योगी लोग तप करते थे हजारों वर्षों तक उनके दर्शन के लिए, एक झलक के लिए, भगवान की झलक के लिए। अपने स्वयं माता पिता कहते, मेरा बेटा है। माता यशोदा कई बार बोलती कि भगवान कड्डी मारा, अपने लिए भगवान बनता है। ये साधारण है, क्योंकि ये संसार की माया। इसलिए भगवान से प्रार्थना करनी कि हे प्रभु, हमको ऐसी नजरिया दे जिससे हम संत को पहचान सके। कल हम गए थे, कोई एक संत मिले, बड़ा अच्छा लगा उनका जो शब्द है। उन्होंने कहा कि संत को संत ही समझ सकता है और भगवान को संत ही समझ सकता है, आम लोग नहीं समझ सकते। और संत हम जैसे नहीं होते। संत भले ही सब कुछ हम जैसे ही सब कर्म करते हैं, लेकिन वो हमसे अलग होते हैं। आज राजा परीक्षित कहते, गुरुदेव, मुझे मरने से डर नहीं लग रहा, अब मैं आपकी कृपा से निश्चिंत हो चुका हूं गुरुदेव। देखो, गुरु जीवन में बनाया ना राजा परीक्षित ने, जीवन का दुख दूर हो गया, जीवन का दुख दूर हो गया सज्जनों। जब तक जीवन में गुरु नहीं बनाएंगे, जीवन का दुख दूर नहीं हो सकता। एक बार रामकृष्ण परमहंस विवेकानंद, स्वामी विवेकानंद जी के गुरु थे। वो माता काली के उपासक थे, माता काली की खूब भक्ति करते थे, पूजा करते थे। जब माँ काली को याद करते तो माँ काली शाम को प्रकट होती थी। रामकृष्ण माँ काली की गोद में खेलते थे। एक बार क्या हुआ, बिना हरि कृपा मिलूं नहीं संता। जब भगवान की कृपा होती तो संतों से मेल होता है। तो संतों की एक एक बात को समझ लेना चाहिए कि संत क्या इशारा करते हैं। संत ने कहा, बोलो जी भगत जी किधर जा रहे हैं? कोई भजन करते हैं? कहते, मुझे क्या जरूरत है भजन करने की? संत ने कहा, क्यों भाई, तुम इंसान नहीं है क्या? भजन कोई जानवर करते हैं? कई लोग कहते, सानू की लोड़ है, असीं बढ़िया जोतां जगाते हैं। महात्मा ने कहा कि जीवन में कोई गुरु बनाया? देखो, संसार के लोग पूछते, तेरा परिवार कितना है? कोई पूछते, तेरा कारोबार कितना है? कोई पूछते, धनमाल कितना का है? लेकिन संत एक ही बात को पूछते, जीवन में गुरु बनाया कि नहीं? क्योंकि असली बात है, लाख की बात है कि जीवन में कोई गुरु बनाया? क्योंकि जीवन में गुरु नहीं बनाया तो तू इंसान थोड़ी है, तू तो जानवर है। खाना पीना सोना, ये तो सब पशु समान काम है। खाना पीना सोना सब काम है पशु समान। संत ने कहा, जीवन में कोई गुरु बनाया? कहता कि मुझे क्या जरूरत है गुरु बनाने की? बोलो क्यों यार? कहता, मैं माता काली का उपासक हूँ, शाम को माँ काली को याद करता हूँ, माँ काली मेरे सामने आती, मैं माँ काली की गोद में खेलता हूँ, मुझे क्या जरूरत है गुरु बनाने की?" तोतापुरी महात्मा ने कहा कि ये बताओ कि माँ काली आपको मुक्ति देगी? गुरु बिन भवनिधि तरहि न कोई, ज्यों विरंच शंकर सम होई। कहते, क्यों नहीं देगी मुक्ति? जब माँ काली मेरे सामने प्रगट होती है, मुझे गोदी में खिलाती है, मुझे माँ जैसा प्यार देती, तो माँ कोई कमी थोड़ी रखती किसी चीज की, मुक्ति भी देगी। संत ने कहा, जाओ माँ से पूछो कि माँ मुझे मुक्ति चाहिए। कहता, पूछूंगा, मांगूंगा, देगी। गया घर। शाम को घर गए, हर रोज की तरह आज भी याद किया, माँ सामने प्रगट हो गई, माँ काली। देखो कितनी भक्ति थी, माँ काली सामने प्रगट होती थी और राम कृष्ण माँ काली की गोद में खेलते थे। हमको कभी दर्शन दिए? बढ़िया जोत जगाते, सुबह उठ के मंदिर 2 बजे, 3 बजे जाते हैं, कभी भगवान ने दर्शन दिए? बिल्कुल नहीं। कोई कह नहीं सकते, यदि कोई है ऐसे तो खड़ा हाथ करके बता दो, मैं उनको प्रणाम करूंगी कि कभी भगवान हमको दर्शन दिए, माँ काली ने या माँ शेरा वाली ने या शंकर भगवान ने या कोई भी हमारे जो देवता है, किसी ने दर्शन दिए? बढ़िया जोत जगाते, सुबह उठ के मंदिर जाते, खूब भजन करते, तालियां बजाते हैं, किसी ने हाथ नहीं खड़ा नहीं किया। आज हर रोज की तरह माँ को याद किया, माँ सामने प्रगट हो गई। कहा कि माँ, आज तो मैं आपसे कुछ मांगूंगा। माँ ने कहा कि बेटा मांग, क्या चाहिए? पुत्र कुपुत्र हो सकता, माता कुमाता नहीं हो सकती। पुत्र चाहे शराबी हो, नशेड़ी हो, जुआरी हो, माता फिर भी कहती इसकी लंबी उम्र हो। माँ को कोई समझ नहीं सकता, माँ का कितना प्यार होता है। माँ ने कहा, मांग बेटा, क्या चाहिए? कहता, माँ, आज तो मैं आपसे मुक्ति मांगूंगा। माँ कहती, पुत्र, किसी के पास संतान नहीं है, मैं संतान दे सकती हूँ। किसी के पास धन दौलत नहीं है, मैं धन दौलत भी दे सकती हूँ, उसको अमीर बना सकती हूँ गरीब से। किसी के पास कोई रोगी है, कोई रोग ठीक नहीं हो रहा, उसका रोग मैं दूर कर सकती हूँ। सब सुख सुविधा दे सकती हूँ बेटा, लेकिन मुक्ति मेरे पास नहीं। रामकृष्ण को ठोकर लगी, माँ, जब मुक्ति आपके पास नहीं है, मनुष्य जन्म पा करके मुक्ति प्राप्त नहीं की, तो फिर फायदा क्या है? थोड़ा सा संत का संग कर लिया था ना, थोड़ा, एक घड़ी, आधी घड़ी, आधी से पुनियाद। इसलिए कहते संतों का संग थोड़ी थोड़ी देर करा करो। कोई पाप भी कटते, कोई बुद्धि भी थोड़ी अंदर जरूर कुछ घुसता है। कहते कि माँ, मनुष्य जन्म पाकर के यदि मुक्ति नहीं प्राप्त की, सर्वप्रथम मनुष्य का परम धर्म है, कर्तव्य नहीं, कर्तव्य परिवार और संसार का लालन पालन करना, ये कर्तव्य जिसको हम धर्म समझते हैं। धर्म तो सिर्फ ईश्वर का भजन करना हमारा परम धर्म है, अपना कल्याण करना मनुष्य का परम धर्म है। इसलिए साधु संत सब कुछ छोड़ करके उसके भजन में लग जाते, क्योंकि उनको पता होता जो हमारा परम धर्म है उस काम को पहले करें। भोग तो अन्य योनियों में भी भोगे जाते हैं, पशु भी भोग भोगते हैं, वो भी खाते पीते, परिवार उनका भी होता, संसार में जीते हैं वो भी। यदि हम जीने के लिए इन्हीं सुखों के लिए जिए तो हम में उनमें क्या अंतर है? माँ कहती, बेटा, मुक्ति तो तेरे को गुरु ही दे सकते हैं, मुक्ति के अधिकारी तो गुरु ही है, मैं मुक्ति नहीं दे सकती, मेरे पास मुक्ति नहीं है। रामकृष्ण को ठोकर लग रही, बाप रे, मैं तो सोचता था कि माँ मुक्ति भी दे सकती है, यदि मुक्ति प्राप्त नहीं की मनुष्य जन्म पा करके तो फिर जीने का क्या फायदा? माँ ने कहा, जा फलानी जगह तोतापुरी महात्मा है, जाकर के उनके चरणों में प्रणाम करो, नतमस्तक हो जाओ, उनको सिर झुकाओ, उनसे प्रार्थना करो, उनसे गुरु दीक्षा प्राप्त करो, तो वो तुम्हें मुक्ति देंगे। बेटा, समय बर्बाद नहीं करना अपना, जाओ जल्दी। माँ कह रही, माँ काली। आज माँ काली ने उसी संत के पास भेजा जो भगवान की कृपा से मिले। पहले संत मिलते ईश्वर कृपा से। पहले संत मिलते हैं ईश्वर कृपा से, बाद में खुद तैयारी करना पड़ती है। मत कोई सोचे कि संत अमृत घोल के पिला दे हमको। पहले भगवान की कृपा से हमको कोई संत मिलते हैं, फिर वो हमको इशारा देते कि बेटा, अपना कल्याण कर ले। फिर उसके बाद संतों के बताए हुए रास्ते पर हमको चलना पड़ता है। तैयारी मायने भजन, ध्यान, सुमरन, भजन करना, तीरथ करना, दान करना, ये तैयारियां हैं। पहले ईश्वर कृपा से संत मिलते हैं, उसके बाद से अपनी तैयारी खुद करना पड़ती है। आज राम कृष्ण दौड़ के गए, उन्हीं संत को प्रणाम किया, मत्था टेका कि महाराज, माफ करना, मैंने आपको पहचाना नहीं है। संत ने कहा, क्या हुआ? कहते कि मेरी माँ ने आपके पास भेजा, जल्दी मेरा कल्याण करो, मुझे गुरु दीक्षा दो गुरुदेव, आप मेरे गुरु बन जाओ। देखो, भगवान की कृपा से मिले तो कदर नहीं की, समझे नहीं है। संत ने कहा तो समझे नहीं है, आज माँ ने कहा तो सिर झुका के रो रहे। जब तक इंसान को ठोकर नहीं लगती, वो सुधरता नहीं है, वो जीवन नहीं बदलने का प्रयास करता। यदि ठोकर लग जाती है तो सिर रगड़ के रोता है कि हाय रे हाय, मैंने समय बर्बाद किया। संत हृदय नवनीत समाना। संत तो बड़े दयालु होते हैं। सतगुरु तो वृक्ष कबहूँ न फल बके, नदी न सींचे नीर, परमारथ के कारण साधु न धरा शरीर। सज्जनों, आओ, जिसका जी चाहता है पार लंघने का, संत आए आपके गांव में, आपके गांव में संत आए, कल्याण कर लो अपना, अपना रास्ता साफ कर लो, अपना परलोक संवार लो। राम कृष्ण ने गुरुदेव से आज गुरु मंत्र लिया। जब गुरु मंत्र लिया तो राम कृष्ण परमहंस हो गए। किन कृपा से? गुरु कृपा से। शठ सुध रही सतसंगति पाई, पारस परस कुदात सुहाई। दुष्ट भी सत्संग में आकर के सुधर जाते हैं। जैसे पारस के स्पर्श से लोहा सुंदर सोना बन जाता है, इसी प्रकार से सत्संग में आकर के मन जरूर बदलेगा, बशर्ते पहले सत्संगति पालो। भगवान शंकर कैलाश पर्वत को छोड़ करके अगस्त मुनि के आश्रम में आकर के सत्संग सुनते थे सज्जनों, क्योंकि शंकर भगवान ज्ञानी हैं। तुलसी चतुर सो जानिए, जो राम भजन में लाग। आज राम कृष्ण जब गुरु मंत्र लिया तो परमहंस हो गए, गुरु कृपा से पदवी मिल गई सज्जनों। गुरु कृपा से इंसान को एक पदवी मिल जाती है, वो परमहंस हो जाता है। गुरु शिष्य को अपने जैसे बना देते हैं, उस अपवित्र आत्मा को निर्मल आत्मा कर देते हैं गुरुदेव, उस परम पद की प्राप्ति करवा देते हैं सतगुरु। इसलिए कहते, गुरु बिना भवनिधि तरहि ना कोई, ज्यों विरंच शंकर सम होई। चाहे कोई शंकर समान त्यागी बन जाए और चाहे कोई ब्रह्म समान ज्ञानी हो जाए, जीवन में गुरु नहीं है तो जीवन अभी शुरू नहीं है, जीरो है। मेरे सतगुरु जी तुसी मेहर करो, मैं भी दर तेरे ते आई होई आं। मेरे सतगुरु जी तुसी मेहर करो, मैं भी दर तेरे ते आई होई आं। मेरे सतगुरु जी तुसी मेहर करो, मैं भी दर तेरे ते आई होई आं। ताली, मीठी मीठी ताली, सब गाइए। श्रीधर। बार क्या हुआ, काफी साल पहले की बात है। महाराज जी हर गर्मी में तीर्थों में जाते हैं, वृंदावन गए थे। काफी दिन लगे थे, 15-16 दिन लगे महाराज को, क्योंकि छुट्टियों में महाराज तीर्थों में जाते हैं। जिन दिनों लोग कथा नहीं कराए, बच्चों की छुट्टी होए तो लोग कहते, "महाराज, हमको तीर्थों में ले जाओ।" हर शिष्य का मन होता कि हम अपने गुरु के साथ तीर्थ करें, तो महाराज जी को तीर्थों में ले जाते लोग। गए महाराज अपने आश्रम में, जम्मू में गौ माता बीमार हो गई। बीमार हुई, काफी उपचार किया, गाय ठीक नहीं हुई। 15-16 दिन लगे महाराज को। जब घर आए तो दूसरे दिन हो गए, 20 तारीख को महाराज के एक आश्रम में, जहाँ अभी 18 मार्च से 26 मार्च तक नव चंडी यज्ञ होगा, ये जो 18 मार्च आएगी। तो वहां पे उस आश्रम में हर महीने की 20 तारीख को महाराज सत्संग होता है। तो महाराज जी अगले दिन तीर्थों से आए, दूसरे दिन 20 तारीख हो गए। महाराज ने उधर जाना था, संगत ने दर्शन करना होता, क्योंकि उस एरिया में महाराज जी की संगत काफी है। तो एक दिन निश्चित रखा उस आश्रम के लिए कि 20 तारीख को महाराज जी सत्संग करने आएंगे, तो इसी बहाने सारी संगत दर्शन करेगी, नहीं तो महाराज जी को फुर्सत ही नहीं होती। दूसरे दिन 20 तारीख आ गए, महाराज जी सत वाले आश्रम गए सत्संग करने। जब महाराज शाम को वापस आए तो गाय काफी देर से बीमार थी, उठती नहीं थी, बड़ा उपचार किया, गौ माता ठीक नहीं हो रही थी। जैसे महाराज जी गाड़ी गेट के अंदर आई, मेरे सामने की बात है, जैसे महाराज जी गाड़ी गेट के अंदर आए तो गौ माता उठ के खड़ी हो गई और आवाजें लगाने लगी। तो काफी बड़ा एरिया महाराज जी का आश्रम का, तो इतनी दूर महाराज जी का कमरा, जाली का दरवाजा, इतनी दूर से गौ माता उठ के चले गई, उतनी दूर चलती रही, चलती रही, साथ में आवाज लगाती रही। महाराज जी अंदर कमरे में जा करके कपड़े चेंज कर रहे थे। महाराज जी को ध्यान नहीं रहा कि गौ माता को देखूं। दरवाजे के पास गौ माता आवाज लगा लगा करके महाराज जी के दर्शन भी कर रही है और साथ में आवाज लगा रही। जाली वाले दरवाजे में महाराज जी अंदर खड़े, साथ में कपड़े चेंज कर रहे। गौ माता ने दर्शन करते करते वहीं पे सज्जनों प्राण छोड़ दिए गौ माता ने। मैं हैरान रही, मैं दूसरे रूम से देख रही थी ये सब दृश्य। मैंने कहा, गौ माता 15-16 दिन से बीमार है, उठती नहीं है। आज महाराज जी गाड़ी जैसे गेट के अंदर एंट्री हुई तो गौ माता उठ के चलने लगी और कितनी दूर चल के आ रही गौ माता, और महाराज जी को देख देख के उस गौ माता ने प्राण छोड़ दिया। मैंने कहा, देखो कितने दिनों से ये इंतजार कर रही थी कि महाराज जी घर आए तो मैं दर्शन करूं, दर्शन करके प्राण छोड़ूं। देखो, बुद्धि हर योनि में होती है, हर जीव में बुद्धि होती है, लेकिन इस्तेमाल इंसान ही कर सकता है। उस गौ माता कब से बीमार है, उसको पता था महाराज जी घर नहीं है, उनके दर्शन बिना मैं कैसे जाऊं। मैं झूठ नहीं कह रहे ब्यास गद्दी से, मैं सच कह रहे। मेरे देखते देखते उस गौ माता ने दर्शन करते करते प्राण छोड़ दिए। तो मैं बड़ी हैरान रही, देख लो इनके अंदर भी बुद्धि है, लेकिन कर नहीं सकते। जो दर तेरे ते आ जांदा, वो असली खजाना पा जांदा। जो दर तेरे ते आ जांदा, वो असली खजाना पा जांदा। मैनू भी खाली मोड़ी ना, मैं भी दुखियारण आई होई आं। मैनू भी खाली मोड़ी ना जी, मैं भी दर तेरे ते आई होई आं। मेरे सतगुरु जी, तुसी मेहर करो, मैं भी दर तेरे ते आई होई आं। ताली, मिठी मिठी ताली सब गाए। हरि बोल। तुस तारणहार कहांदे ओ, दुविधा नूं बन्ने लांदे ओ। तुस तारणहार कहांदे ओ, दुविधा नूं बन्ने लांदे ओ। मेरा बी बेड़ा पार करो जी, मैं बी दुखियारन आई होई आं। मेरा बी बेड़ा पार करो, मैं बी दुखियारन आई होई आं। मेरे सतगुरु जी, तुसी मेहर करो, मैं बी दर तेरे ते आई होई आं। जय हो, हरि बोल। हरि बोल, ताली सभी गाइए। श्री राधे। श्री राधे। सब संगी साथी छोड़ गए, सब रिश्ते नाते तोड़ गए। सब संगी साथी छोड़ गए, सब रिश्ते नाते तोड़ गए। तू भी किधरे ठुकराए ना जी, ये सोच के मन घबराई होई आं। ताली। तू भी किधरे ठुकराए ना, ये सोच के मन घबराई होई आं। जय हो। हरि हरि बोल। श्री राधे। हरि बोल। मेरे सतगुरु जी, तुसी मेहर करो, मैं भी दर तेरे ते आई होई आं। मेरे कर्मां वल ना गौर करो, मैं कर्मां तो शर्माई होई आं। मेरे ऐबां वल ना देखियो जी, हाँ, मैं ऐबां तो घबराई होई आं। मैं भी दर तेरे ते आई होई आं। मैं भी दर ते आस लगाई होई आं। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की, लक्ष्मी नारायण भगवान की। तेरी मंद मंद मुस्कनिया पे, तेरी मंद मंद मुस्कनिया पे बलिहार सांवरे, बलिहार सांवरे, बलिहार सांवरे, बलिहार सांवरे। तेरी मंद मंद मुस्कनिया पे, तेरी मंद मंद मुस्कनिया पे बलिहार सांवरे, बलिहार सांवरे, बलिहार सांवरे, बलिहार सांवरे। हरि बोल, ताली। श्री राधे। ताली। तेरे बाल बड़े घुंघराले, लगते हैं प्यारे प्यारे। तेरे बाल बड़े घुंघराले, लगते हैं प्यारे प्यारे। तेरी मोर मुकुट लटकनिया पे, तेरी मोर मुकुट लटकनिया पे बलिहार सांवरे, बलिहार सांवरे, बलिहार माधवा, बलिहार सांवरे। तेरी मंद मंद मुस्कनिया पे, तेरी मंद मंद मुस्कनिया पे बलिहार सांवरे, बलिहार सांवरे, बलिहार सांवरे, बलिहार सांवरे। श्री राधे, हरि बोल। तेरी चाल अजब मतवाली, लगती है प्यारी प्यारी। तेरी चाल अजब मतवाली, लगती है प्यारी प्यारी। तेरी पायल की झनकरिया पे, तेरी पायल की झनकरिया पे बलिहार सांवरे, बलिहार सांवरे, बलिहार सांवरे, बलिहार सांवरे। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। तेरे संग में राधा प्यारी, लगती सै सबसे न्यारी। तेरे संग में राधा प्यारी, लगती है सबसे न्यारी। इस जुगल छवि पे जाऊं मैं, इस जुगल छवि पे जाऊं मैं, बलिहार सांवरे, बलिहार सांवरे, बलिहार सांवरे, बलिहार सांवरे। मंद मंद मुस्कनिया पे, तेरी मंद मंद मुस्कनिया पे। बलिहार सांवरे, बलिहार सांवरे, बलिहार सांवरे, बलिहार सांवरे। श्री राधे, हरि बोल। हरि बोल श्री राधे। जय हो। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल। मैं ते श्याम मनाना जी, भावें लोक बोलियां बोले। रसिया श्याम मनाना जी, भावें लोक बोलियां बोले। मैं ते सत्संग जाना जी, भावें लोक बोलियां बोले। मैं ते श्याम मनाना जी, भावें लोक बोलियां बोले। रसिया श्याम मनाना जी, भावें लोक बोलियां बोले। सारे ताली बजाएंगे, सब ताली की सेवा। हरि बोल, जय हो। श्री राधे। सारा दिन मैं काम जे करदी, कोई तरस नहीं करदा। दिन मैं काम जे करदी, कोई तरस नहीं करदा। भाई, ये संसार सब मतलब का है, आपका तो ये सत्संग है। जैसा आजकल मोबाइल हमारे साथ होता है नहीं, जहाँ भी जाओ हमारा साथ मोबाइल देगा। किसी को बुलाना है, किसी से कुछ कहना है, मोबाइल बिल्कुल साथ है। ऐसे ही आगे हमारे साथ ये सत्संग है, कोई भी आपके साथ नहीं जाएगा। ये सत्संग की घड़ी है, मोबाइल की तरह। अपने साथ मोबाइल जेब में है, जहाँ भी जाओ हम अकेले नहीं होंगे, हमारे पास कुछ है कि मोबाइल द्वारा हम सब व्यवस्था कर सकते हैं। इसी तरह से सत्संग की घड़ियां हैं तो आप अकेले नहीं रहेंगे और अकेले नहीं जाएंगे, इसलिए दोनों हाथ उठा के तालियां बजाएंगे। श्री राधे। हरि बोल। श्री राधे। मैं ते श्याम मनाना जी, भावें लोक बोलियां बोले। मैं ते श्याम मनाना जी, भावें लोक बोलियां बोले। रसिया श्याम मनाना जी, भावें लोक बोलियां बोले। मैं ते सत्संग जाना जी, भावें लोक बोलियां बोले। हरि बोल, ताली। हरि बोल। हरि बोल। सारा दिन मैं काम जे करदी, कोई तरस नहीं करदा। सारा दिन मैं काम जे करदी, कोई तरस नहीं करदा। दो घड़ियां मैं सत्संग जांदी, सारा टब्बर लड़दा। दो घड़ियां मैं सत्संग जांदी, सारा टब्बर लड़दा। फिर क्या करना? समझ लेना यहाँ से कि सारा दिन मैं काम करती हूँ, कोई तरस नहीं करता कि तू भी कोई थकी होगी, तेरे को भी कोई भूख लगी होगी, तू भी कोई आराम की जरूरत है। अब दो घड़ी सत्संग जाना तो सारा टब्बर मुंह चाड़ के परे को देखते हैं, इसलिए पलीद उतर जाना। सोचना, जब ये इतने मतलबी है, दो घड़ी में आराम भी करने होते, जब मैं सत्संग में गए, कोई माड़ी बात थोड़ी है। इसलिए ज्यादा सत्संग में जाना। मैं ते बाज नहीं आना जी, भावें लोक बोलियां। मैं ते बाज नहीं आना जी, भावें लोक बोलियां बोले। मैं ते बाज नहीं आना जी, भावें लोक बोलियां बोले। मैं ते श्याम मनाना जी, भावें लोक बोलियां बोले। रुसिया श्याम मनाना जी, भावें लोक बोलियां बोले। बोल। हरि बोल। सस्स बी लड़दी, नंद बी लड़दी, लोकी मारे ताने। सस्स बी लड़दी, नंद बी लड़दी, लोकी मारे ताने। मैं दीवानी अंदर बड़ गई, बाहरों लग्गे ताले। मैं दीवानी अंदर बड़ गई, बाहरों लग्गे ताले। फिर क्या करना? मीरा जी को ऐसे ही करते थे लोग कि बाहर से ताला लगा देते थे। फिर दरवाजा खटखटाना खूब जोर से, ताला ही टूट जाए। ताला तोड़ के आना जी, भावें लोक बोलियां बोले। ताला तोड़ के आना जी, भावें लोक बोलियां बोले। रुस्सिया शाम मनाना जी, भावें लोक बोलियां बोले। रुस्सिया शाम मनाना जी, भावें लोक बोलियां बोले। मैं ते शाम मनाना जी, भावें लोक बोलियां बोले। हरि बोल। हरि बोल। श्री राधे, हरि बोल। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। जय हो। लोकी कहंदे रोगन रोगन, मैनू रोग ना कोई। लोकी कहंदे रोगन रोगन, मैनू रोग ना कोई। मीरा जी को लोग बोलते थे, क्योंकि भक्त की निशानी यही। कोरोना के टाइम में, लॉकडाउन में कैसा होता था? घबराहट होती थी, बेचैनी होती थी, घुटन होती थी। अब क्या करें? ना कोई सत्संग, ना कोई संतों से मिलना जुलना, ना कोई मंदिर जाना, सब बंद। काहली पड़ती थी शाम के टाइम, फिर कोठे पे जा करके थोड़ा घूम के थोड़ा सा मन को करते थे। ऐसे मीरा जी बीमार हो जाती थी। क्यों? सत्संग के बिना। सज्जनों, भक्त बीमार हो जाते हैं, उनकी खुराक होती है सत्संग, गुरुदेव के दर्शन। गुरुदेव के दर्शन मिल जाए तो तरोताजा। जिस टाइम शिष्य गुरु के सानिध्य बैठा है, गुरु के संग दर्शन कर रहा है, उससे बड़ा सुख कोई नहीं है। संत मिले, इससे बड़ा कोई सुख नहीं है। संत बिछड़े, इससे बड़ा दुख कोई नहीं है। मीरा जी की खुराक संतों का संग, संतों के दर्शन। आप भी देखना परसों कैसा लगेगा आपको, चेक करना आपने परसों। इधर आना जरा, देखना कैसा लगेगा आपको, चेक करना। और कैसी आपको ये गलियां लगेगी परसों, थोड़ी देर चेक करना परसों आकर के कि देवी जी कह रहे थे कि कैसा लग रहा। ये रौनकें संतों के पीछे, ये रौनकें गुरुओं के पीछे। मीरा जी को सत्संग में जाना बंद और मीरा जी को अंदर बंद कर देते हैं। मीरा जी कभी बेहोश हो जाती, कभी रोती, कभी उदास होती, कभी दुनिया देख के सोच के हंसने लगती थी। दुनिया देख के मीरा जी हंसने लगती थी। क्या सोचती थी मीरा कि देखो कितने बेवकूफ है ये लोग, खुद तो नाम जपते नहीं है, जो नाम जपते हैं उनको रोकते हैं, कितने पापी है। तो पापियों देख करके संत हंसते कि भगवान इनको भी सद्बुद्धि दे। मीरा जी कभी उनको देख के हंसती, कभी रोती, जब ज्यादा वियोग होती तो बेहोश हो जाती। लोग कहते हैं कि रोगी हो गए, बीमार हो गए, इसको कोई बीमारी है, इसको कोई नुक्स है। इसलिए कहते, लोकी कहंदे रोगन रोगन, मैनू रोग ना कोई। लोकी कहंदे रोगन रोगन, मैनू रोग ना कोई। जदों दा मोहन मेरा होया, मैं मोहन दी होई। जदों दा मोहन मेरा होया, मैं मोहन दी होई। ये थे क्या? ईश्वर अंश, जीव अविनाशी, क्योंकि हम परमात्मा की बूंद है, उससे हम बिछड़े हुए हैं, उससे हम अलग हो रखे हैं। ये ते रिश्ता पुराना जी, भावें लोक बोलियां बोले। ये ते रोग पुराना जी, भावें लोक बोलियां बोले। ये ते रोग पुराना जी, भावें लोक बोलियां बोले। मैं ते शाम मनाना जी, भावें लोक बोलियां बोले। रसिया शाम मनाना जी, भावें लोक बोलियां बोले। श्री राधे, हरि बोल। श्री राधे, हरि बोल। मैं ते शाम मनाना जी, भावें लोक बोलियां बोले। कृष्ण शाम मनाना जी, भावें लोक बोलियां बोले। श्याम सुंदर है मेरा सोहना, मैं सोहने दी होई। श्याम सुंदर है मेरा सोहना, मैं सोहने दी होई। ये बड़ा पुराना जी, भावें लोक बोलियां बोले। रिश्ता बड़ा पुराना जी, भावें लोक बोलियां बोले। हरि बोल श्री राधे। श्री राधे, हरि बोल। हरि बोल श्री राधे। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। सतगुरुदेव भगवान की जय। कबीर सोई दिन भला, जा दिन साधु मिलाए, अंक बराबर भेटिए, पाप शरीरा जाए। बड़ा सुंदर कबीर महाराज कहते, वो दिन अच्छा है जिस दिन संत मिल जाते हैं, जिस दिन सत्संग मिल जाते हैं, वो घड़ी अच्छी है। विपत्ति प्रभु सोई घड़ी, जेहि विधि राम भजन नहीं होते। जिस घड़ी हरि भजन नहीं होते, वो घड़ी दुख की है, वो घड़ी जरूर कभी न कभी हमको दुख देगी। ना रोल श्यामा, मैं रुल गया, तेरे नाल प्यार पाके भुल गया। ना रोल श्यामा, मैं रुल गया, तेरे नाल प्यार पाके भुल गया। ओ दसो सखियो, मैं केड़ा रोलिया, मेरे नाल प्यार पाके केड़ा भुलिया। ओ दसो सखियो, मैं केड़ा रोलिया, मेरे नाल प्यार पाके केड़ा भुलिया। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। श्री राधे। मीरा जी कहती है, मीरा कहती है, प्रभु, मैं कोई पाप थोड़ी कर रही हूँ, जिससे सारा संसार मेरा बैरी बन गया। भगवान का ही नाम ले रही हूँ। कोई जहर का प्याला देता है, कोई नाग का पिटारा भेजता है। मैं तो तेरा ही भजन कर रही हूँ। यदि प्रभु इतना कष्ट तेरे भजन में था तो पहले मेरे से प्रीत क्यों लगाई, मेरा कसूर क्या है? ओ दसो सखियो, मैं केड़ा रोलिया, मेरे नाल प्यार पाके केड़ा भुल्लिया। ओ दसो सखियो, मैं केड़ा रोलिया, मेरे नाल प्यार पाके केड़ा भुल्लिया। श्री राधे। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव, सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्, सुस्वागतम् गुरुदेव, शरणागतम् गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्, सुस्वागतम् गुरुदेव, शरणागतम् गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैन दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैन दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैन दे। मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैन दे। मैनू वेख लैन दे, मत्था टेक लैन दे। मैनू वेख लैन दे, मत्था टेक लैन दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैन दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैन दे। हरि बोल श्री राधे। गुरां दी सूरत रब दी मूरत, गुरां दी सूरत रब दी मूरत, रब दा ये स्वरूप मैनूं देख लैण दे। रब दा ये स्वरूप मैनूं देख लैण दे। मैनूं देख लैण दे, मत्था टेक लैण दे, मैनूं देख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। श्री राधे। बूटे बूटे पानी लांदे, सुखे बूटे हरे बनांदे। बूटे बूटे पानी लांदे, सुखे बूटे हरे बनांदे। इक माली बन के आया, मैनूं देख लैण दे। इक माली बन के आया, मैनूं देख लैण दे। हरि बोल, श्री राधे। श्री राधे। जिथे सतगुरु चरण टिकांदे, डुबदे पत्थर भी तर जांदे। जिथे सतगुरु चरण टिकांदे, डुबदे पत्थर भी तर जांदे। इक तारण वाला आया, मैनूं देख लैण दे। इक तारण वाला आया, मैनूं देख लैण दे। गुरां दी महिमा गाई न जाए, गुरां दी महिमा गाई न जाए। त्रिलोकी इत्थे झुक जाए, त्रिलोकी इत्थे झुक जाए। रब दा ज्योति स्वरूप मैनूं देख लैण दे। रब दा ज्योति स्वरूप मैनूं देख लैण दे। मैनूं देख लैण दे, मत्था टेक लैण दे। मैनूं देख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। हरि ओम नारायण। तो 2 मिनट लेई गंजा राम बोलग। तो गंजा राम आखा दा, "भाई, मिगी बाद च टैम देओ थोड़ा।" चल भाई, गंजा राम, अंदर आई जा। चल, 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 उठ। दे मैक भाई। वाह। गंजा राम, चलो जी, गंजा राम जी बोलो। सारिਆਂ नूं जय श्री राम, जय चिंतपूर्णी। हां, बोलो। एह् साढ़े नगर दा एह् ऐ, साढ़े शर्मा जी, शास्त्री जी। हां जी, बहुत चंगा लगदा इन्हां नाल। हां जी। हां, बोलन दे, बोलन दे। हां जी, जो भी इन्हां ने भजन गाए ऐ, ते पिछले साल भी गाए ऐ, ऐतकी भी गाए ऐ, कि बहुत चंगा लगदा इन्हां नाल, जिन्ना चिर तक प्रेम पेआ। हां जी, क्योंकि सच सनांदे ऐ, जो भी सनांदे ऐ, मूंह ते सनांदे जी, कोई पिट्ठ पिच्छे गल्ल नहीं करदे, जो भी करदे ऐ। जो भी गांदे ऐ ते जो भी कैंह्दे ऐ कि मैं जो भी मंगेआ, ओह् जिद्दां कैंह्दे ना, खाली झोली भर दिंदे ऐ, ओह् चिंतपूर्नी मेरी भरी जी। सारेआं नूं जय श्री राम। तुहाडियां भी ऐदां ही भरे जी। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति, पूजामूलं गुरु। पदम् मन्त्रमूलम्। गुरोर्वाक्यम् मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ओम वाजुनन्दनाय नमः। बोलो शंकर भगवान की जय, उमापति महादेव की जय, लक्ष्मी नारायण भगवान की जय। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे, श्री राधे। सर्वज्ञ मन श्री राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल राधे। श्री राधे गोपाल राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। जय राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। जय गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। जय गोविंद राधे गोपाल राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल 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 भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। नमो नमो श्री राधे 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 राधे। ओ राधे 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 मुरली वाला मिला दे। ओए राधे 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 मुरली वाला मिला दे। राधे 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 हारां वाला मिला दे। ओए राधे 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 हारां वाला मिला दे। नमो नमो श्री राधे राधे। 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 ओ राधे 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 हारां वाला मिला दे। ओ राधे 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 हारां वाला मिला दे। नमो नमो श्री राधे राधे। नमो नमो श्री राधे राधे। ओ सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। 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 सीता सीताराम बोलो। सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। गोपाला गोपाला, मेरा मुरली मनोहर नंदलाला। मेरा मुरली मनोहर नंदलाला। गोपाला गोपाला, मेरा मुरली मनोहर नंदलाला। मेरा मुरली मनोहर नंदलाला। मेरा मुरली मनोहर नंदलाला। बोलो बोलो हरि जी कब आओगे? बोलो बोलो हरि जी कब आओगे? हरि आ जाओ, हरि आ जाओ। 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 ओ मेरे राम सहारा बन जाओ। मेरे राम सहारा बन जाओ। मेरा कोई ना सहारा बिना तेरे, नंद लाल सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिना तेरे, नंद लाल सांवरिया मेरे। ना रोलेओ, ना रोलेओ, मेरे बांके बिहारी। ना रोलेओ, ना रोलेओ, ना रोलेओ, मेरे बांके बिहारी। ना रोलेओ, ना तोड़ेओ, ना तोड़ेओ मेरियां लगियां परीतां। ना तोड़ेओ, ना तोड़ेओ, ना तोड़ेओ मेरियां लगियां परीतां। ना तोड़ेओ। सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। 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 बोलो शंकर भगवान की जय। जद याद मुरली वाले तेरी आई, अखियां चों रोना पै गया ओ भैड़ी, मौत कोल प्यार दी जुदाई। अखियां चों रोना पै गया वे जदों याद हारां वाले तेरी आई, अखियां चों रोना पै गया। ओ भैड़ी मौत कोल प्यार दी जुदाई। अखियां चों रोना पै गया। जय हो। श्री राधे हरि बोल। डर तेरे ने साडे दिल नूं सताया ए, रोंदियां नैंतां नूं तरस नहीं आया ए। रोंदियां नैंतां नूं तरस नहीं आया ए। ओए रोंदियां नैंतां नूं तरस नहीं आया ए। प्यार तेरे ने साडे दिल नूं सताया ए, रोंदियां नैंतां नूं तरस नहीं आया ए। रोंदियां नैंतां नूं तरस नहीं आया ए। सानूं भुल जान वालिया वे, असां बैठे आस लगाई। सानूं भुल जान वालिया वे, असां बैठे आस लगाई। अखियां चों रोना पै गया जदों याद हारां वाली तेरी आई। अखियां चों रोना पै गया। भैड़ी मौत कोलों प्यार दी जुदाई। अखियां चों रोना पै गया। हरी बोल। बोलो शंकर भगवान की जय। तो सुखदेव भगवान राजे परीक्षित गी सना दे कि हे राजन, कंस ने जिसले आकाशवाणी सुनी कि तुगी मारने आला ब्रज दे विच पला दा। कंस बड़ा हैरान होया, इन्नी फौज लाई, इन्ने पहरेदार खलैरे, गेटा गी केड्डे केड्डे ताले मरवाई ओड़े, इस जेला चों कि'यां उठी गेआ इत्थै? बंदे दा इन्ना हारा दमाग ऐ, इन्ना हारा। इन्नै खरतूड़ मचाया, पर परमात्मा दी कोई थाह नहीं। इन्ना हारा दमाग उस परमात्मा गी कि'यां बुज्झी लैगा? परमात्मा इ'यां गै खेलां करदा इस दुनिया दे विच। उस भगवान दी माया सानू सारें गी नचा दी बंद रंग लेखा। है कुछ नहीं। जिसले मनुख ओदे अग्गे इ'यां हत्थ खड़े करी ओड़दा, "भगवान, मैं नच्ची नच्ची थक्की गेआ, मेरे बस दा नहीं है कि तेरी थाह पाना। जित्थे तू बैठे दा, उत्थे मेरी अकल भी नहीं पुज्जा दी, मेरा मन भी नहीं पुज्जा दा, मेरी बुद्धि भी नहीं पुज्जा दी। तू ते अकल कोलों परे बैठे दा।" एह् अकलां, मन, बुद्धि, एह् उरे उरे फिरदे रौंह्दे न। लेकिन कृष्ण ओह्दे परे। जिसलै मनुक्ख हत्थ खड़े करी ओड़े, "हे कृष्ण, मैं हारेआ ते तू जित्तेआ।" छड़ा आखना निं, मन्नना। आखने कन्नै गल्ल निं बननी। जिसलै बंदा अंदरा मन्नी आया, फिर भगवान उसी अपना बनाई लैंदा, फिर भगवान दा बनी जंदा ओह् इंसान। पर एह् मनुक्ख इन्ना सौखा हत्थ खड़े करदा नेईं, एह् निं हत्थ खड़े करदा। एह् चलाकियां करी करी, करी करी, करी करी इन्ना चलाक होई गेदा ऐ कि उस भगवान कन्नै बी चलाकियां करदा जेह्दे कन्नै खज्जल होआ दा, सच्च नेईं आखदा। तां गै गुरु नानक देव ने आखेआ होना, "लक्खां स्यानपां होन ते इक ना चले नाल।" इक स्याने दी गल्ल गै निं कीती दी, लक्खां स्याने कट्ठे बेहियै बौह्न ते ओह् बी निं ओह्दी थाह् पाई सकदे। इक स्याने दी ते गल्ल गै छोड़ो। स्याना मनुक्ख ओह् होंदा जिसी बड़ा समझदार बंदा होंदा। ते अस ते समझदार है गै निं, अस ते कलयुगी पापी जीव आं। कलयुगी बंदा केह् समझदार होना महाराज, जेह्दी इन्नी हारी सोच ऐ। कलयुगी बंदे ने केह् समझदार होना, जिदी रग रग च चलाकी भरी दी। संत महापुरुष एह् गल्ल आखदे कि चलाक बंदे लेई रब दे घरा दे दरवाजे बंद होंदे। ते चलाक बंदे लेई गुरु दे बी दरवाजे बंद होंदे। पर असें चलाकियां छोड़नियां नेईं। इत्थे ओह् लोक पुजदे जेह्ड़े एह् गल्ल आखदे, "जब मैं था तब तू नहीं, अब तू है तो मैं नहीं।" हुन मी रेहा गेआ। जिन्ना चिर मैं बनी रेही, इन्ना चिर मी थक्की गेआ स्यापे करी करी। मैं खत्म होई ते उस परमात्मा ने मिगी अपना बनाई लिया। रावण जैसे लोक जिनें गी ब्रह्मा वेद पढ़ाना होंदा, उ'नेंगी इस परमात्मा दा पता नहीं लग्गा। कंस जैसे जिनें दुनिया दे राजे जित्ती ले, उ'नेंगी पता नहीं लग्गा। फिर मेरे थुआड़े जे कलयुगी कीड़े उसी कि'यां पालदे? मी ते इक्को गल्ल समझी, ओह् एह् समझ आई मिगी कि बंदा सारी उम्र कन्न फड़ियै ते प्राश्चित गै करदा र'वै। प्राश्चित करने आह्ले दे पाप बख्शे जंदे महाराज। जे अस दिखचै अपने आप गी, ते झांकी मारियै दिखचै ते साढ़े जिन्ना भैड़ा बंदा कोई नेईं। सच्च नेईं आखदा। लेकिन भैड़े भैड़े बंदे गी बी ओह् माफ करी ओड़ै। कंस सोचा दा कि में इन्नियां फौजां लाई दियां, इन्ने पैह्रेदार खलैरे दे, एड्डे एड्डे ताले मारे दे, सतमीं जेला दे अंदर डक्के दा, उत्थों कि'यां चली गेआ ओह् वृंदावन, गोकुल? अड़े, कंस गी निं पता लग्गा, जेह्ड़ा जोरा कन्नै सारें गी जित्ती बैठे दा हा। ओह्दी निं समझ आई कुसै गी। जिन्ना जिन्ना कुसै ने समझेआ, इन्ना इन्ना उसी गाया। बाकी ओह्दी थाह गै कोई निं। एह् थोड़े कि कुसै ने उसी कोई पूरा समझेआ, जिन्ना जिन्ना कुसै ने उसी समझेआ, इन्ना इन्ना उसी गाया। बाकी ओह् पता निं केड्डा ऐ, पता निं केड्डा ऐ। वेद बी थक्की गे, वेद बी हत्थ खड़े करी नेति नेति आखियै कि तेरी थाह निं पाई सकदे अस कृष्ण राम, तेरी थाह निं पाई सकदे। तू केह् करना, कैसा करना ऐ, ओह् तुगी गै पता, सानू निं पता। भरत ने शंकर भगवान गी पुच्छेआ, "भोले बाबा, सारा परिवार अस थुआड़ा रोज अभिषेक करने, साढ़ा इष्ट भगवान तू आ, ते साढ़ी अयोध्या पर जेह्ड़ी होनी होई ऐ, इसी तुस टाली नहीं सकदे? मेरा प्यो मरी गेआ, मेरा भ्रा बनवास चली गेआ, सारी अयोध्या रोआ दी। भगवान, थुआड़ी पूजा सारी दिन करदे रेह् अस, ते तुस इसी टाली नहीं सकदे? तुस ते महादेव हो।" शिव जी ने आखेआ, "भ्रा मेरेआ, में अपने घरा दी नहीं टाली सकेआ, तेरी कुत्थूं टालनी? मेरी घरै आह्ली सती होई गेई, में उसी नहीं टाली सकेआ, ते थुआड़ी कुत्थूं टालां? ते फिर कौन ऐ जेह्ड़ा ऐसा करदा ऐ?" ओह्दा पता गै नहीं कुसै गी। पर्दे दे पिच्छे बेहियै सारें गी नचा दा, कोल होंदे होई बी बड़ी दूर लभदा ओह्। ओह्दा ना कोई रूप, ना कोई रंग, ना कोई निशान, ना ओह् स्त्री, ना ओह् पुरुष। फिर कौन ऐ ओह्? हैनी पता लगा। जिन्ना जिन्ना कुसै ने समझ पाई, इन्ना इन्ना गै उन्न गाया ओह्दा नाम। बाकी एह् निं कि ओह् नारा गेआ, पता निं केड्डा। कबीर ने ते उसी आखेआ, "तीन लोक नौ खंड से गुरु बड़ा।" एह् भारत देश इक खंड ऐ, इ'यै ले अट्ठ खंड होर धरती ऐ, नौ खंड धरती, उं'दे कोलू बड्डा आकाश, मात, पताल, एह्दे कोलू बड्डा। तीन लोक नौ खंड से गुरु बड़ा, गुरु से बड़ा ना कोई। करता कुछ ना कर सके, गुरु करे सो होई। फिर इक कलयुगी बंदा उसी जानी सकदा? लक्ख लक्ख ब'रा जिंदी उमरां होंदियां हां, ओह् बी उसी निं जानी सके, ते एह् जेह्ड़े 40-50 साल दी उम्र आह्ले, एह् केह् जानन? ओह् बी उम्र स्यापें च लंघा दी। एह्दा इक्को गै नचोड़ निकलेआ कि मैं तेरा, तू मेरा, होर मैं कक्ख नहीं जानदा। मैं तेरा, तेरा, तेरा सच्चे बादशाह, रक्खी लै गरीब जान के। नी मैं तेरा, तेरा, तेरा सच्चे बादशाह, रक्खी लै गरीब जान के। लोकां दे लक्खां सहारे, मेरा सहारा तूं ए। लोकां दे लक्खां सहारे, मेरा सहारा तूं ऐ। लोकां दे लक्खां दुआरे, मेरा दुआरा तूं ए। लोकां दे लक्खां दुआरे, मेरा दुआरा तूं। नी मैं तेरा, तेरा, तेरा सच्चे बादशाह, रक्खी लै गरीब जान के। नी मैं तेरा, तेरा, तेरा सच्चे बादशाह, रक्खी लै गरीब जान के। तो कंस ने तुरंत मीटिंग बाली, अपने वजीर मंत्री कट्ठे कीते। आखन लगा, "मी सुनेआ ऐ, आकाशवाणी ने बोलेआ, तुगी मारने आह्ला ब्रज च पला।" पैह्ली गल्ल, ओह् इत्थूं चली कि'यां गेआ? ते दूई गल्ल, पला दा ऐ ते उसी मारेआ कि'यां जाए? सलाह देओ। जेह्ड़े मंत्री वजीर कंस दे आखा दे, "राजा, इ'यां करने आं, अज्ज तू 15 दिनें दे जिन्ने बच्चे होए दे न, सारे गै मारी ओड़। उं'दे च ओह् बी होग।" आया हा इंसान दुनिया दे बिच पुन्न करन, पर उप्परा पापा दियां गंढां बन्नी लेइयां। इ'नें पापें गै घसीटियै तुसेंगी नरका च लेई जाना। नरक कोई नहीं बंदे गी लेंदा, बंदे दे पाप लेंदे। रब दा भजन स्हेई चाल्ली नेईं करना, एह्दे कोला बड्डा पाप केह् ऐ? केईं बारी अस करा दे पुन्न होन्ने आं ते होआ दा पाप होंदा। भागवत च इक कथा आंदी, इक राजा नृग होए ते ओह् रोज सवेरे 1000 गौ दान करियै ते फिर पानी पींदा ब्राह्मणें गी। ते 10 क्वांटल सुन्ना रोज दान करना। 1000 गौ दान करनी, रुट्टी खलानी ते फिर पानी पीना, उस राजे दा निजम हा। करोड़ें दे स्हाबा गवां उन्न दान करी ओड़ी। ते जिसलै जान लगा ते चली गेआ नरका दे विच, बनी गेआ गिरगट किरला। कुत्थे गेइयां ओह्दियां गवां दान कीती दियां? कुत्थे गेआ ओह्दा सुन्ना दान कीते दा? कुत्थे गे ओह्दे भंडारे दे लंगर? सब उसी डोबी गे। कारण के केईं बारी अस करा दे पुन्न होन्ने आं ते होआ दा पाप होंदा। एह् बी गुरु गै समझांदे कि तेरा कर्म पाप होआ दा जां पुन्न होआ दा, आपूं हैनी पता लगदा कि में पुन्न करा दा। एह् बी गुरु गै समझांदे। करा दे पुन्न होन्ने आं, होआ दा पाप होंदा। क्या ओह् ज्हारां गवां जेह्ड़ा दान करियै पानी पींदा हा, ओह् नरक जाने लेई थोड़े पींदा हा। नरका गी चली गेई। इस करियै एह् कताबां संतें दियां, संतें दियां बाणियां, एह् सानूं समझ निं औंदियां ना। एह् आपूं निं पढ़नी ऐ, गुरु कोलू पढ़नी। सानूं निं समझ औंदा। अस उ'नें बाणियें दा कचुंबड़ कड्ढी ओड़ा दे, उल्टा पाप होआ। समझ निं औंदी सानूं। फिर सोचने आं पुन्न होआ दा, पुन्न निं होआ दा होंदा, पाप होआ दा होंदा। मता चिर गुरुएं दी शरण च बंदा रवे ते फिर समझ आंदी बंदे गी एह्दा अर्थ केह् ऐ। नेईं ते खरे होमा जागी आए। तां गै बाणी च लिखे दा, "पढ़ पढ़ लगड्डी लद्दी, पढ़िए जेते खात, पढ़िए जेते बरस बरस, पढ़िए जेते मास, पढ़िए जेते आरजा, पढ़िए स्वास स्वास, नानक लेखे इक गल, होमा चखना चार।" गुरु नानक देव आखा दे, उल्टी होमा अपने च पैदा करी लैगा कि मी एकड़ा पाठ भी जानना, मी एकड़ा पाठ भी जानना, मी एकड़ा पाठ भी जानना, केह् होई जाना? महाराज जी, जिस दिन थुआड़ा स्हेई रस्ता होई जा ना, उस दिन दुनिया थुआनू दिक्खने गी तरसग महाराज। दुनिया थुआड़े बोल सुनने गी तरसग, दुनिया थुआड़े कोल बौह्ने गी तरसग। मीरा है ना, मीरा, मीरा गी दिक्खने लेई बड़े बड़े बादशाह कट्ठे होंदे। अकबर बादशाह जैसे जंदे हे मीरा दे दर्शन करन, क्योंकि मीरा ने रविदास कोलू रस्ता पुच्छे दा। मीरा रविदास दे आखने पर चलदी। हजारां दुनिया उसी दिक्खन जंदी ही मीरा गी। मीरा नचदी ही ते गोलोक च देवी देवता कृष्ण दिक्खन औंदे हे मीरा दा नच्चना। सूरदास अन्ना गांदा हा ते कृष्ण सुनन औंदा हा। पर अस ते गले फाड़ी लैने आं ते कोई बी नहीं लगदा। सवेरे इत्थै दिक्खियां माता 4 बजे, 3 बजे गले फाड़ा दियां। बल्ला बल्ला, हे भगवान, मिगी मेद ऐ कि म्हीने च ढोलकी फाड़ी ओड़दी होनी ऐ। सच्च मी गल्ल। केईं ढोलकियां ने कंडम करियै ते स्टोरा च सुट्टी दियां होनियां, पर अजें धोड़ी लब्भा कक्ख नहीं। जय जय श्री राम। लेकिन सूरदास गी, सूरदास गांदा हा ना, ते रब ओह्दा सुनन औंदा। मीरा गांदी ही ते रब सुनन औंदा। कारण के ओह् गांदे हे जो गुरु कोलू सिक्खे दा। अस अपनी मर्जी कन्नै ढोल फाड़ा दे, फाड़ी लैओ जिन्ने मर्जी फाड़ी लैओ, कक्ख नहीं। मैं सना दा हा, कंस आखा दा मारी देओ उ'नें, पर मारो कौन? तुसें आखी ओड़ेआ भी 15 दिनें दे बच्चे सारे मारी ओड़ो, मारे कौन? जेड़ा मारग उसी मूंह मंगा नाम दित्ता जाए, जेड़ा कृष्ण गी मारे। उसी मूंह मंगा नाम। अजें पंजें दिनें दा कृष्ण ऐ ते मूंह मंगा नाम उसी मारने वास्तै। उस्सै समें राजे कंस दे सलाहकारें दे विच इक पूतना भी सलाहकार ऐ। ओह् कंस ने धर्मा दी भैन बनाई दी ही, ज्हाना दी पापन। पाप ते उन्न करने कोलू डरदी नहीं। केईं ञ्याणे निंगली ओड़े दे हे। पूतना खड़ी होई गेई, आखन लगी, "राजा, एह् ञ्याणे मारने आह्ला कम्म तू मिगी सौंपी ओड़।" कंस आखा दा, "मारी लैगी?" उन्नै आखेआ, "ञ्याणे मारना ते मेरा मुंढा दा सुभाऽ ऐ। केड्डी पापन होग जेह्ड़ी निक्के निक्के ञ्याणे खाई ओड़ा दी।" पैह्ले पैह्ले डैनां जेह्ड़ियां होंदियां हां, ओह् ञ्याणे दे कलेजे कड्ढदियां। ते पूतना भी उस मौके दी डैन ऐ। इक डैनां होंदियां, इक कुंभ डैन होंदी। जेह्ड़ी कुंभ डैन होंदी, ओह् सारी डैनें दी गुरु होंदी। उन्न केईं डैनां अग्गें त्यार कीती दियां। आम डैनें कोल इक इक भूत होंदा, जेह्ड़ी कुंभ डैन, ओह्दे कोल 12 भूत होंदे। उन्न म्हल्ला गै डैना बनाई ओड़े दा। पूतना ओह् डैन, कलेजे खाई ओड़दी ही ञ्याणे। थुआड़े च बी कोई डैन बैठी दी? पैह्ले पैह्ले डैनां होंदियां, हून मुक्की गेइयां, जां अजें बी हैन, हून घटी गेइयां थोह्ड़ी थोह्ड़ी। पर जिस पिंडा च कोई डैन होवे, पिंड पूरा दुखी होई गेदा, दुखी होई जंदा डैने कोलू मार। आपूं ते सुखी रौंह्दी निं, पर पिंडा गी सुखी निं रौंह्दी। पूतना ओह् डैन ऐ महाराज जी, जेह्ड़ी कुसै गी सुखी निं रैह्न दिंदी। 12 भूत हन ओह्दे कोल। आखा दी, "ञ्याणे मारने आह्ला कम्म मिगी सौंपी ओड़।" कंस आखा दा, "भैन होवे ते इ'यै लेई होवे, भ्राऽ जे पापी होवे ते भैन बी पापन गै होनी चाहिदी, तां मजा औंदा महाराज।" दोए भैन भ्राऽ इक्को लेह् होन, जेह्ड़े तबाही करी देन म्हल्ले दी। मैं सना दा हा, कंस बड़ा खुश होया, आखा, "भैन होवे ते इ'यै लेई होवे।" जे पूतना तू कृष्ण गी मारी ओड़े ते तुगी मूंह मंगा नाम। पूतना आखा, "ठीक ऐ महाराज जी, कोई बड़ा बड्डा कम्म थोड़ी।" अज्ज पूतना चली पेई कृष्ण गी मारने वास्तै। पंजें दिनें दा कृष्ण ऐ, नंद बाबा दे घर बधाइयां बज्जा दियां, सारे ब्रजवासी नच्चा दे, गा दे, खुशियां मना दे, साधु ब्राह्मणें गी खूब दान देआ दे। कोई बच्चे दा जन्मदिन होवे ते उस दिन दान करना, कोई गवा गी शटाले दी पंड पानी, गवा गी कोई चारा पाना बच्चे दे जन्मदिन पर। गौ गी जरूर चारा पाना जिस दिन बच्चे दा जन्मदिन होऐ। ओह्दे कन्नै बच्चे दे ग्रैह् ठीक होई जंदे। कोई लागै गौशाला होवे, जिस दिन बच्चे कोलू उत्थै जाइयै गवा गी शटाला पुआना, जां कोई तोड़ा फीडा दा लेइयै गवें गी पाया। उस दिन दान करना, उस दिन दान लैना नहीं। पर अस जिस दिन बच्चे दा जन्मदिन मनाने गै एह्दे लेई, किट्ठा करने नहीं, उस दिन दान देना, साधु ब्राह्मणें गी दान देना, गवा गी कोई चारा पाना, जिस दिन बच्चें दा जन्मदिन। लैना नेईं। लैने दी आदत छोड़नी, देने दी आदत पानी। देने आह्ला तरी जंदा, लैने आह्ला डुब्बी जंदा। महाराज जी, पूतना चली पेई कृष्ण गी मारने वास्ते। अग्गे जिन्ने ब्रजवासी ही न, ओह् सारे कंस गी टैक्स देन आए। कंस बड्डा राजा हा ते सारे राजे कंस गी टैक्स दिंदे हे। नंद बाबा बी निक्का जेहा राजा हा, गोकुल दा, जंगलें दा राजा हा, ओह् बी कंस गी मक्खन दा, दुद्ध, देहीं दा टैक्स दिंदा म्हीने म्हीने। जेह्ड़ा टैक्स नेईं ही दिंदा, कंस उसी सजा दिंदा। ते पूतना जा दी, साढ़ियां गोपियां घर न, नच्चा दियां, गा दियां, खुशी मना दियां। दिक्खो, पुत्तर कृष्ण जशोदा दे होया, कृष्ण जशोदा दे होया, खुशी सारा ब्रजवासी मना दे, पूरे गोकुल च खुशी मनाई जाए। जेह्दे जेह्दे कोल जो कुछ हा, ओह् दान देई जा दी गोपी। पुत्तर इक दे होया, खुशी सारे पिंडा ने मनाई। उत्थे भगवान आंदे, जित्थे लोक सड़ने भुज्जने आह्ले ते दुखी लोक नेईं ऐ, उत्थे भगवान आंदे। ते जित्थे सड़े फकोए दे दुखी लोक होन, उत्थे ते कोई संत बी निं बड़दा। थोड़े जे ढिड्डे गी साफ करो हां जरा। एह् जेह्ड़ा अंदर गंद ऐ, इसी कड्ढो बाह्र। बड़ा गंद होई गेदा साढ़े अंदर। गंद ऐ ते साढ़े कोल कोई हैनी बौंह्दा, ओह् लोकें गी मुश्क औंदी। आखदे नी, एह् गंदा बंदा ही भाई। जिस दिन तुस अपने अंदर दा गंद खत्म करी ओड़गे ओ, थुआड़े कोल बी लोक बौह्ना शुरू करी ओड़गे। संत महापुरुष अपना गंद मकांदे। संत कुसा दा दुख नहीं करदे, कुसा दे खुशी विच खुश होंदे, कुसा गी दुख होवे ते ओह् दुखी होई जंदे। इ'यां साफ जेहा, सरल जेहा, सैह्ज जेहा उं'दा सुभाऽ। उस्सै समें पूतना जा दी ऐ, नमीं लाड़ी बनी, चूड़ा पाई लेआ, इ'यां ठुमक ठुमक करदे गलियें च लंघा दी। लोक दिक्खा दे बेचारे जंगली लोक, आखा दे कोई लक्ष्मी आई गेई खरे, माता जशोदा दे घरै गी जा दी, बड़ा शैल रूप बनाया। ऐ राक्षसनी, थने गी लाए दा जैह्र। जा दी ही, कोई एह् गल्ल करा दे, बड्डे घरा दी कोई नूंह् ऐ, बड्डे घरा दी कोई ऐ। झुंड कड्ढे दा, सिद्धी जशोदा दे घर गेई। माता जशोदा दे घर उत्थे केह् दिखदी? अग्गें नच्चा दियां, गा दियां गोपियां, आनंद लै दियां। पूतना बी जाई बड़ी ते चोरा दा मेले च दाऽ लगदा महाराज। चोरा दा जिसले दाऽ लगदा मेले दे विच, चोर मेले च खुश रौंह्दा ते गुरु चेले च खुश रौंह्दा। ते जेह्ड़ा भिड्डां चारने आह्ला, ओह् लेलें च खुश रौंह्दा। दिक्खो, जिन्ने लेले बद्ध होन खुश, ते गुरु जिन्ने चेले दुआले फिरन, इन्ने खुश। कोई चेला अंगूर लेआना दा, कोई चेला बैर लेआना दा, कोई चेला कुछ लेआना दा, गुरु खुश। ते चोर मेले च खुश रौंह्दा, उत्थे ओह्दा दाऽ लग्गी। उस्सा समें पूतना जाई बड़ी, कृष्ण गी बल्ले दी डोल चुक्केआ, सारियां गोपियां नच्चा दियां हां, थने गी लाए दा जैह्र। कृष्ण गी चुक्कियै, पंजें दिनें दे कृष्ण गी चुक्कियै ना, बाहर थोड़ा जेहा पचवाड़ा च लेई गे। थन पाया मूंहा च, राक्षियानी पूतना, मन्नी दी डैन। जि'यां थन पाया मूंहा च, भगवान ने ऐसी सीकर मारी, ऐसी सीकर मारी कि पूतना दे प्राण निकलना शुरू होई। पूतना गी इ'यां सेही होआ जि'यां कोई प्हाड़ मेरे उप्पर पेई। पंजें दिनें दा कृष्ण, पूतना आखा दी, "छोड़।" भगवान हस्सा दे, आखा दा, "हून तुगी छोड़ना डैने, डैने तेरा इलाज करना।" तो महाराज जी, उस्सा समय भगवान ने उसले पूतना छोड़ी, जिसले पूतना दे प्राण निकले। पापन हा, कृष्ण ने तारी। ओह् मुक्ति पूतना गी कृष्ण ने दित्ती, जेह्ड़ी मुक्ति अपनी मां जशोदा दुद्ध पलैने आह्ली गी देई। कृष्ण निं कुसै च भेदभाव दिखदा, कृष्ण एह् बी निं दिखदा एह् पापी, हां, निं दिखदा। तारी ओड़ी पूतना, मुक्ति देई ओड़ी, पूतना गी भेजी ओड़ेआ अपने घर। आई दी जैह्र लाइयै, अड़ेआ जैह्र देने आह्ले गी कृष्ण तारा। उस कृष्ण दा भजन करो, श्री कृष्ण, श्री कृष्ण, श्री कृष्ण। जे तू पूतना जैह्र देने आह्ले गी तारी ओड़ना ते मिगी निं तारदा? मी कदूं दा तुगी जैह्र देआ दा, मी ते तुगी दुद्धा दे गलास पलाया। तेरे अग्गें टोकरे टोकरे केले रक्खा, क्या मिगी निं तारदा? जे जैह्र देने आह्ले गी मुक्ति देई सकदा ते केले खलाने आह्ले गी मुक्ति निं? देखो किन्ने केले लेआंदे हे तुस। तारी ओड़ी महाराज। बड़े लोक हैरान होई गे, "यार, एह् ते जैह्र लान आई सी, तारी ओड़ेआ।" भगवान ने आखेआ, "मेरा सुभाऽ गै तारना, मेरा ते सुभाऽ गै तारना। जेह्ड़ा मेरे सामने आग, में उसी तारी ओड़ना।" उस्सा समें जिसलै पूतना मारी ओड़ी ते सारियां गोपियां दौड़ियां जमना आह्ले पासै। दिक्खेआ ते इक बड़ी बड्डी राक्षसानी मरी दी, ओह्दी छाती पर निक्का जेहा कृष्ण खेला दा। भगवान आए दा कि पापियें गी खत्म करने लेई। इस पूतना कोलू देवता बी दुखी होई गेदे, संत बी दुखी होई गेदे। अज्ज पूतना मरी, देवता खुशियां मना दे, देवता नच्चा दे, गा दे, शुक्र ऐ कुतै म्हल्ले च कोई डैन मरी। जिस दिन कोई डैन मरे, पूरा पिंड खुश होई धूं दिंदी। जि'यां इक दिन में सतवाह् करा दा हा कुतै, ते इक बुड्ढी आई, आखन लगी, "शास्त्री, मिगी सारा म्हल्ला डैन आखदा।" में आखेआ, "तूं है गै?" आखन लगी, "पैह्ले पैह्ले है।" ते में हून आखा, "हून कुत्थूं होना? हून मेरी मत्त मारी।" ते में, "हून कुसी दित्ता तूं अपना ओह्, जेह्ड़ा तेरा स्हाब दा, ओह् कुसी दित्ता?" आखन लगी, "नूंहां गी आखेआ, ओह् निं लैंदी।" महां, "पढ़ी लिखी दियां नूंहां लैंदियां, तूं मिगी देई ओड़।" महां, थुआड़े कोल बी जे कुसै कोल है ते देई ओड़ो मिगी, लेई जा में उस पासै। ते जां गंजे गी देई ओड़ो। मंगा दा थुआड़े कोल, देओ डैन मंत्र। तो महाराज जी, मी सना दा हा में आखेआ, "माई, तेरे कोल है गै डैन मंत्र? जे म्हल्ले आह्ले आखदे ते फिर आखी लै है, साफ आखा दी ऐ।" में डरी गेआ भाई। में आखेआ, "एह् फसेआ ई कम्म।" अग्ग सेका दी ही ओह् इ'यां। ते में पुच्छी ओड़ेआ, महां, "चाची, है ई कुछ?" आखा दी, "आहो, है।" आखन लगी, "दिक्खना कि चमत्कार?" महां, "दस्सा हां।" दिक्खो महाराज, डैना चमत्कार। आखन लगी, "ओह् दिक्खो, बंदा धार कड्ढन लगा ई मेहीं दी, मंझा दी, मी दुद्ध बधी होन लगी, मेहीं ने दुद्ध निं देना।" महाराज जी, चुल्हा पर बैठे दे, उन्नै ऐसा डैन मंत्र मारेआ, मेहीं छालां मारन लगी पेई, मेहीं दुद्ध गै निं देना। ओह् बथेरा बंदा बेचारा करे, नेईं दुद्ध दे। में आखेआ, "वाह, ओ डैने, तेरा कमाल।" ते में स्हेई, फिर तुगी म्हल्ले आह्ले आखदे, पर कुसै गी तूं निं देना। में सना दा हा, जिसलै पूतना मरी ना, ते सारियां गोपियां कट्ठियां होइयां। ग्वाले ते गेदे हे मथुरा, गोपियां कट्ठियां होइयां सारियां। ते महाराज जी, उस्सै समें दिक्खेआ ते पूतना दी छाती पर 5 दिनें दा कृष्ण निक्का जेहा खेला दा। मरी दी पूतना कोलू बी डर लगदा, कोई लागै निं जा दा। शेर मरे दा होवे ना ते तां बी निं डर लागै जाने गी मंगदा। मरी दी पूतना कोलू बी डर लग्गा दा। कोई लागै निं गोपी जा दी, दूरा दूरा गै आखा दी, "तू जा, तू जा।" कोई लागै निं जाए, कृष्ण गी चुक्की आन। इक गोपी आई डंगोरी लेइयै, उस बुड्ढी दी उम्र होई गेदी होनी 106 साल, ओह् बी डंगोरी लेइयै दौड़ी। ते होई केह् गेआ? सारियां गोपियां आखन लगियां उस गोपी गी, "तेरा इ'यां बी टैम होई गेदा, पिच्छे रेह् दा केह् ऐ? जिसलै बंदा 100 साल लंघी गेदा ते ओह्दा केह् इत्थै है कोई मतलब? ऐवें इत्थै बी भार पाए दा उ'नें धरती पर।" सारियां गोपियां आखन लगियां, "जा हां, तू कन्हैया गी चुक्की आना हा, जे मरी जागी ते केह्ड़ा फर्क पौना?" महाराज जी, मरने गी कुसै दा मन निं करदा। एह् में दिक्खे दे। इक पिंडा च में सतवाह् करा दा हा, जम्मू दी गल्ल ऐ। ते ओह् पिंडा दे बिच बड़ा इ'यां जंगल जाड़ जेहा। ते में जेह्ड़े ओह् कमेटी करा दी सतवाह्, में आखेआ, "यार, ग्रां बिच इन्ना जंगल जाड़ तुसें पाए दा, ते सप्प कीड़े थुआड़े घरें निं औंदे? एह् साफ करी ओड़ो, पिंडा दे बिच गंद पाए दा तुसें।" आखन लगे, "महाराज, जेह्ड़ा इस जंगला चों इक पत्तर त्रोड़दा, ओह् मरी जंदा।" में आखेआ, "कि किन्ने मरे, कोई मरेआ?" आखन लगे, "ना, ना, इत्थूं निं तोड़ी सकदे।" इक बुड्ढा हा, कोई होई गेदा हा 95 सालें दा, डंगोरी लेइयै उत्थै गै खड़ोते दा। महां, "यार, त्रोड़ा हां पत्तर भला, क्योंकि तेरा ते इ'यां बी टैम होए दा।" एह् सुनने आह्ली गल्ल ऐ। अदूं मिगी पता लग्गा कि मरने गी कुसै दा मन निं करदा, इ'यां पखंड करदे लोक। ते लेई आए भगवान, लेई आए भगवान, निं जाने गी दिल करदा। मिगी उस दिन पता लग्गा। में बुड्ढे गी आखेआ, "महां, त्रोड़ा हां पत्तर भला, पता लग्गे भई मरदा बंदा।" आखना, "मी की त्रोड़ा, तू त्रोड़ा हां।" नेईं मन करदा मरने। ऐवें पखंड करने अस, लेई आ भगवान, लेई आ। कोई बुड्ढी ही ना फफे कुट्टन, कोई फफे कुट्टन, केईं बुड्ढियां बड़ियां होंदियां पखंडना। ते ओह् बुड्ढी दा कोई पोतरी बमार होई गेई। पोतरी बमार होई गेई ते बुड्ढी ने बेह्ड़े बश्कार खट्ट डाही दी ते जिसलै गली म्हल्ले दियां बुड्ढियां पोतरी दा पता लैन आन ते उ'नें बुड्ढियें कोल गै बौह्ना हा। ते बुड्ढी ने इ'यै आखना, "भगवान, मिगी लेई जा ते पोतरी ठीक करी ओड़, मिगी लेई जा, पोतरी ठीक करी ओड़।" सारें कन्नै इ'यै गल्ल आखनी। हून केह् पता एह् उप्परा उप्परा आखदी, अंदरा निं आखदी। ओह् ते रब्ब जानदा हा ना, रब्ब गी ते पता ऐ पखंड करा दी ऐ। बड़ी फफे कुट्टन होंदियां केईं। ओह् इन्ने चिरै गी महाराज जी शामी मौके केह् होआ कि इक बक्करा आई गेआ, ओह् जेह्ड़ा माता दा छोड़े दा होंदा ना, उस बुड्ढी दे घर आया। ते बुड्ढी ने रसोई दे उप्पर रक्खी दी काली कुन्नी जेह्दे च दाल बनांदे, ओह् बक्करे ने कुन्नी च मूंह मारेआ ते ओह् सिंगें कन्नै कुन्नी अड़ी गेई। मूंहा अग्गें कुन्नी आई गेई काली। ते बुड्ढी रोज कथा च बी जंदी ही भाई, ते कथा च सुनी आई दी ही जमदूतें दे मूंह काले काले होंदे। ते सुनी आई दी ही। ओह् बक्करे दे मूंहा अग्गें आई गेई कुन्नी। ते ओह् सामने हे बुड्ढी दी खट्ट लाबी च। ओह् बक्करा इ'यां मुंडी ल्हांदा ल्हांदा बुड्ढी आह्ले पासै गेआ। ते बुड्ढी ने दिक्खेआ, ओहो, पंडत होर सना दे हे कि जमदूत काले काले होंदे, एह् ते जमदूत आई गेआ। आखन लगी, "भगवान जी, माफ करेओ, में ठीक ठाक आं, ओह् पोतरी दूए कमरे च बमार ऐ।" इ'यां रोज आखदी, "मिगी लेई जा ते पोतरी ठीक करी ओड़।" ते जिस दिन ओह् आखग, "पोतरी ओह् उस कमरे च ऐ।" महाराज जी, एह् ड्रामा छोड़ी ओड़ो, ओह् जानदा ही ओह् पखंड थुआढ़े। ओह् बुड्ढे गी में आखेआ, "तूं इक डाली भन्न हां भला, दिखचै भला तूं मरना।" आखन लगा, "मिगी मार तोड़ा, तूं तोड़ा हां।" ते महां, "मी तोड़ा।" आखा, "भाई, तूं तोड़ी सकना।" में केह् कीता, महां, "लियाओ हां भाई, कोई दराटी लियाओ, में तोड़ना फिर भाई, जे तुस नेईं मरना चांह्दे।" में केह् कीता, इक दो बूह्टा बड्ढेआ हेठा दराटी कन्नै। में आखेआ, "करो साफ इसी।" पैह्ले ते जिसलै में बड्ढन लगा, आखा, "नेईं बड्ढेआ, नेईं बड्ढेआ।" महां, "इसी करो साफ सारे।" एह् में बड्ढे कोल खड़ोते दा, "करो साफ इसी।" ओह् महाराज सारे लग्गी पे, पूरा साफ कीता। अज्ज सोह्नी जगह बनी गेदी, उत्थे सैल मंदर बनी गेदा, सतवाह् होंदा, सोह्नी जगह बनी गेदी। देवी देवतें दे कीर्तन सत्संग होआ दे, कक्ख बी निं होआ। ऐवें बनाई ओड़े दा ते मरी जंदा, मरी जंदा। कोई देवी देवता चांह्दा ऐ कि मेरे दुआरे गंद पेदा र'वै? अज्ज अस लोक लकीर दे फकीर होई गे। नारायण। साढ़ा ओह् स्हाब होई गेदा, कोई बुड्ढी ही ना, ते उन्न मुड़ा ब्याहेआ। ते जिसलै मुड़ा ब्होइयै आया, नूंह् कन्नै लेइयै, ते गेटा च पुज्जा ना, ते बेह्ड़े दे बश्कार ही बैठी दी काली बिल्ली। ते बुड्ढी तेल चोन जा दी, सोचन लगी, "बिल्ली जेह्ड़ी कुतै रस्ता निं कट्टी ओड़े, ते नैस होंदी।" ते उन्नै फटोफट बिल्ली उप्पर टोकरी देई ओड़ी। ते नूंह् कुतै झुंडा च दिक्खा दी नमीं नमीं, ते मेरी सस्सा ने बिल्ली खट्टी ऐ बेह्ड़े दे बश्कार। साढ़े कोई देवी देवतें दी राह रीत होनी। उन्नै ते खट्टी, पे कोई रस्ता निं कट्टी ओड़े, ओह् बैठी दी ही। ते फिर आखेआ, "अंदर आई जाओ।" ते महाराज जी, सस्स गेई मरी, उन्न दस्सेआ निं, नूंहा ने पुच्छेआ निं। उस कुला दे बिच जिसले मुड़ा अग्गूं नूंहा ने ब्याहेआ ते उन्न बी जिसले गेटा च पुज्जा ते आखन लगी, "रुको, रुको, रुको, मिगी म्हल्ले बिल्ली तुप्पी आन देओ, कोई देवतें दी राह रीत होंदी।" उस टब्बरा दे बिच बिल्ली खट्टने आह्ला इक रवाज बनी गेआ, इक रीत बनी गेई, पर बिच कुछ निं ऐ। ओह् पैह्ली ने ते सोचेआ बिल्ली बैठी दी ऐ, रस्ता निं कट्टी ओड़े। अस इ'यै नेह् होई गेदे आं, इ'यां लकीर दे फकीर। और ओह्दा मतलब दा पता निं होंदा सानूं कि एह्दा मतलब केह् ऐ। एह् जेह्ड़ा रूढ़ीवादी ज्ञान ऐ, एह् बंदे दा भट्ठा ब्हाली ओड़दा, समाज दा भट्ठा ब्हाली ओड़दा। एह् रूढ़ीवादी ज्ञान। कम्म ओह् करना जेह्दा समझ आए ते वाकया एह् कम्म की कीते दा, पिछले पुच्छना ते क्यों कीते दा एह्। एह् निं इक ने कीता ते सारे इ'यां करदे जाओ। ओह्दे कन्नै इक दिन इन्ना न्हेरा होई जाग, समाज च इन्ना न्हेरा होई जाग कि लोक गलत रस्ते पर चली पौंदे। अज्ज ज्ञान बी बड़ा होआ दा, कथा बी बड़ियां होआ दियां, लेकिन लोक फिर बिगड़ा दे। कारण ओह्दा दिशा स्हेई निं ऐ। दिशा स्हेई होवे ते बंदा अपना कल्याण करदा ते दूए दा कल्याण करदा। कुसले बंदे समाज दे विच इ'यै लेइयां होंदियां न, जिसले अस कुसा गी इ'यां इक गलत करने आं ते फिर ओह् समाज बी गलत करन लगी पौंदा। पूतना गी जिसले फूकेआ, सारे ब्रजवासियें, पूतना दे शरीर विचों सुगंध निकली, खुशबू निकली। इन्नी सुगंध निकली कि जिन्नी सैंट च वासना होंदी ऐ ना, इ'यां पूतना दे शरीर च सुगंध वासना निकला दी, क्योंकि भगवान दा मुख पूतना कन्नै लग्गेआ। पूतना सिद्धी बैकुंठ गी गेई, विमान च बेही, कृष्ण दा कीर्तन करदे करदे भगवान दे घर गेई। भगवान ने उसी मुक्ति देई दित्ती। जिसलै कंस गी पता लग्गा कि मेरी भैन मरी गेई ऐ, कंस आखा दा, "मेरे कोल घट्ट हैनी ही, मेरे बराबर दी ही, जिन्न मेरी भैन गी मारेआ, इ'यै देवकी दा अठमां पुत्तर होई सकदा।" आकाशवाणी ने आखेआ हा, "देवकी दे अठमां पुत्तरे हत्थें तेरी मौत होनी, जेह्ड़ा पूतना गी मारी ऐ, ओह् फिर देवकी दा अठमां पुत्तर ऐ।" पूतना दा भ्राऽ गेआ सटकासुर, उसी मारेआ भगवान ने। तृणावर्त गेआ, अंधी तूफान झोलदा आया, कृष्ण गी चुक्केआ ते लेई गेआ उप्पर। भगवान ने उप्पर गै गला दबाइयै मारी ओड़ेआ। एह् सारे देवी देवतें गी जित्ते दा हा, जेह्ड़ा कृष्ण पंजें छें दिनें दा मारी आ दा हा। 120 दिनें दे कृष्ण जिसलै उ'नें सटकासुर गी मारेआ, 6 म्हीने दे कृष्ण हे जिसलै उ'नें तृणावर्त गी मारेआ। मन्ने दे योधे हे कंस आंह्गर लेखा, जि'नेंगी कृष्ण इ'यां खेला खेला कन्नै मारी आ दा। भगवान आखदा, "में उसलै धरती पर आना जिसलै पाप ज्यादा खाई गेदा होंदा।" मारा दा पता कुसै गी निं लग्गा दा, मारा दा कु'न। उस्सा समें तृणावर्त गी मारने दे बाद च फिर भगवान इक दिन गर्ग ऋषि, गर्ग पुरोहित पंडित मथुरा दा चलियै जिसलै गोकुल आए, नंद बाबा दे घर, नंद बाबा ने उस पंडित जी दी बड़ी सेवा कीती। और नंद बाबा ने एह् गल्ल आखी कि पंडित जी, मेरे बच्चें दा नांऽ पाई आओ, अजें बी बच्चें दा नांऽ निं पाए दा ऐ। तो गर्ग ऋषि आखन लगे, "नंद, जे मी तेरे बच्चें दा नांऽ सरेआम पाना ते कंस कोल खबर पुज्जी जानी। कंस पापी बड़ा, कुतै तेरे बच्चे मरवाई निं ओड़े। ते तू फंक्शन करना छोड़, पर्दे दे विच तेरे बच्चें दा नांऽ पाई ओड़ना गौशाला दे विच। जे तू मता बड्डा फंक्शन कीता ते गल्ल बाहर फैली जानी, कंस कोल पुज्जी जानी।" उसलै गौशाला विच गर्ग ऋषि ने कृष्ण दा ते बलराम दा नांऽ पाया। नामकरण होया। सारी दिन पूजा होई, यज्ञ होया, पूजा होई, फिर उं'दा नाम पाया। इक दा कृष्ण, दूए दा बलराम। लेकिन नां जिसले पेई गेआ ते माता जशोदा आखन लगी, "पंडित जी, तुस सवेरे दे भुक्खे दे होगे ओ, मेरे घर भोजन करी आओ, रुट्टी खाइयै जाओ।" गर्ग ऋषि आखा दे, "जशोदा, अस ब्राह्मण आं, पंडित आं, साढ़े कुछ नित निजम होंदे, मैं कुसा दे हत्थे दी रुट्टी नहीं खंदा।" जशोदा माता आखन लगी, "कोई गल्ल नहीं पंडित जी, तुसें मैं सुक्का राशन दिन्नी आं, तुस खीर बनाइयै ते खाई लैओ।" गर्ग ऋषि ने चौल, खंड, शक्कर ते ओह् लेई, दुद्ध, खीर बनाई। जिसलै खीर बनाई, भोग लाना हा, ते खीर बनाई ते ओह् ठौगरें अग्गें धरी, ठौगरें गी भोग लान लगा। भगवान कृष्ण निक्के जे कसूतड़ियां मारदे मारदे, जिसलै उ'नें अक्खां बंद कीती दियां, घैंटी बजा दे हे, भोग अग्गें धरे दा, ते भगवान, सच्चें गै भगवान ने सोचेआ, "पंडित भोग ला दा ते मी लाई लैना।" भगवान ओह् खीर खान लगी पे। पंडित जी ने आखेआ, "जशोदा, तेरे जागता ने मेरी खीर जूठी करी ओड़ी, मैं चलेआ।" जशोदा आखन लगी, "प्रभु, एह् बड़ा शरारती ऐ, मी इसी फड़ी रक्खनी ऐ, तुस मुड़ियै बनाइयै ते खाई लैओ।" ते ओह् जिसले पंडित आखदा हा ना, "नारायण भोग लाओ," ते भगवान भोग लांदे हे, क्योंकि नारायण दा अवतार ते ऐ, भगवान ते ऐ ना। दोबारा जिसले उ'नें खीर बनाई, माता जशोदा ने कृष्ण गी गोदी च पाए दा। इन्ने चिरे गी भगवान ने इ'यां सेइयै खराड़े मारन लगी पे। माता जशोदा ने आखेआ, "खरा होया सेई गेआ, सुत्ते दा नेईं।" ओह् दिक्खा दा हा पंडित कुसलै भोग लांदा ते में खां। माता जशोदा कम्म लगी पेई, पंडित दी खीर बनी, जि'यां उ'नें ठौगरें अग्गें धरी दूई बारी, फिर घैंटी ठनकाई, "प्रभु भोग लाओ, ठाकुर जी भोग लाई लैओ।" इन्ने धड़ी भगवान फिर आए ते फिर खीर जूठी करी। फिर आखेआ, "जशोदा, तेरा कन्हैया फिर खीर जूठी करी गेआ मेरी, भोग केह् लां?" आखन लगी, "पंडित जी, माफ करेओ, एह् ते सुत्ते दा हा। चलो, तीसरी बारी तुस फिर बनाइयै खाई लैओ, इस बारी में इसी फड़ी रक्खनी आ, में निं छोड़ङ जिन्ने धोड़ी तुस खाई निं लैगे।" बेचारे ने फिर त्री बारी खीर बनाई ते भगवान गी गोदी च पाए दा जशोदा ने। भगवान सोचा दे, पंता ने फिर भोग लाना, जां ते मिन्ना लाए ते में नेईं खां। हून एह् धरदा बी मेरे अग्गें ते घैंटी बी बजांदा। ओह् धरा दा ठौकरें अग्गें, सालीग्राम अग्गें, ते सालीग्राम च ते कृष्ण। उस्सै समें जिसलै तीसरी बारी भोग धरेआ ना अग्गें, ते माता जशोदा ने गोदी च पाए दा हा, दुधनी दा दुद्ध जेह्ड़ा अग्ग बला दी ही, भगवान ने अग्गी गी इशारा मारेआ। भगवान ते है ही, अग्नि देवता गी इशारा मारेआ, तेज हो। अग्नि तेज होई, दुद्ध उब्बलेआ। माता जशोदा दौड़ी दुद्ध आह्ले पासै कन्हैया गी छोड़ियै, इन्ने धड़ी पंता दी खीर त्यार होई गेदी ही। पंता ने फिर उस ठौकरे अग्गें धरी, घैंटी फड़ी, "ठाकुर जी भोग लाई लै, भोग लाई लै ठाकुरा।" ते ठाकुर होर आई बी गे। जिसलै भगवान ने तीसरी बारी खाद्धा ना, भाई भगवान नहीं गलती करा दे, गलती ते पंत करा दा। ओह् भोग ला दा, भगवान खा दे। जिसलै तीसरी बारी खीर जूठी कीती, ते गर्ग ऋषि सोचा दे, ऐसा ते नहीं है जिसी मी सद्दा दा भोग लाने लेई, उ'ऐ ते नहीं है। दमाग कम्म करी, बच्चे ते होर बी बड़े खेला दे न। तिन्ने बारी इ'यै आया, एह् नारायण दा अवतार ते नहीं है, चैक करी लै। मना च इ'यां आखेआ ओह् गर्ग रिशी ने, "जे तू भगवान दा अवतार आ, ते मी तां मन्ना जे तू अपने हत्थें मेरे मुंहा च पाएं।" भगवान ने इ'यां खीर चुक्की, आन गर्ग रिशी दी पूरी दाढ़ी मली ऐ, एड्डी एड्डी दाढ़ी ही, पूरी दाढ़ी गी, पूरे मुंहा गी, अपना बी ढिड्ड भरी लेदा, मूंह भरी लेदा खीरा कन्नै, ते पंडता आह्ला बी कम्म करी ओड़े दा। हुन गर्ग रिशी सोचा दा, "हो, एह् ते भगवान ऐ, एह् ते नारायण ऐ, एह् ते मना दियां बुज्झी लैंदा।" गर्ग रिशी बस कीर्तन करा दा, "लाई लै मोहिना मेरा भोग गरीब दा।" गा दा हा, उद्धरा आई यशोदा। यशोदा ने दिक्खेआ अपना ढिड्ड मूंह ते भरे दा, पंता दा बी भरी ओड़े दा। एह् हून निं पंत छोड़दा। बचैरी डरा दी, आखा दी, "पंडित जी, माफ करेओ, गलती होई गेई।" पंडित आखा दा, "यशोदा, एह् जेह्ड़ा तेरा पुत्तर ऐ, एह् भगवान ई। एह् जेह्ड़ा तेरा पुत्तर ऐ, भगवान ई।" भाई, दिक्खी लैओ, तुस जिसलै कथा सुनन आए हे, ते जरूर शीशे अग्गें कोई 15 मिंट खड़ोते होगे ओ, सच दस्सेओ, आए हे ना? अद्धा अद्धा घैंटा शीशे अग्गें खड़ोइयै आए दे ओ। फिर तुसें सूट बी प्रैस करियै लाए दे, चंगी टौर कड्ढी दी। पर तुसें कोई निं दिक्खा दा, दिक्खी लैओ, सारे मिगी दिक्खा दे। ते मेरा कुर्ता बी खरे कदुआं दा प्रैस होए दा, इ'यां मैला कचैला, दिक्खो किन्नियां कुंजड़ां पेई दियां। ते शीशा बी हैनी दिक्खे दा में। ते दिक्खा, भैन मेरी केले परे करा दी, दिक्खने लेई करा दी। तुसें कोई दिक्खा दा? हार बी लोकें मिगी पाए दे, तुसें पाए? चलो, तुस सड़ो निं, में खोली ओड़नी। ते में सना दा, सैल ओह् बंदा बनदा जेह्ड़ा भगवान दा नाम, अपने च गुण पैदा करे। मैं सना दा हा, उस्सै समें तुसेंगी मैं सैल लग्गा दा, मिगी थुआड़े पिंडा दा गंजा सैल लग्गा दा। ओह् मेरे कन्नै मकेरियें गेआ, एह् कल बी ते अज्ज बी, मी तुप्पी तुप्पी मरी गेआ, खरे कुत्थै नट्ठी जंदा। मिंट च गैब होई गेआ। ओह् मैं केह् आखा, बड़ी बाखुई ऐ। आंदे बी सना दा हा, "बाबा जी, इक बारी साढ़ा पिंड डुब्बी गेआ ते मैं कल्ले ने सारा पिंड बाहर कड्ढेआ।" मैं आखेआ, "लै, पता नहीं हून डुब्बेआ हा कि नहीं डुब्बेआ भाई।" ओह् ते आखा दा डुब्बी गेदे हे सारे गै। ऐसी गल्ल नहीं, थुआड़ी पोल खोली ओड़दा मेरे कन्नै। थुआड़ा पूरा भेत जेह्ड़ा ओह् मिगी दिंदा रौंह्दा ओह्। तुस जिन्ना मर्जी छपालो अपने आप गी, पर गंजा मिगी पूरी पूरी रिपोर्ट देआ दा, हर घरा दी, हर घरा दी रिपोर्ट देआ दा, फलानी कि'यै लेई ऐ ते फलानी कि'यै लेई ऐ, कौन मिगी चाह् पलैंदा, कौन नेईं पलैंदा, ओह् सनाई ओड़दा मिगी। और एह्दी पर्ची उन्न बनाई दी। तो मैं सना दा हा, मैं गल्ल करा दा हा कि उस्सा समें भगवान गर्ग ऋषि आखिए, खैर ऐसी गल्ल नहीं, हर ग्रां च जित्थै मैं जन्ना, इ'यै लेआ इक कोई सज्जन मिगी मिली जंदा हर ग्रां च। इ'यै ले मिली जंदे न मिगी। तो उस्सा समें महाराज जी गर्ग ऋषि आखा दे, "यशोदा, तेरा मुड़ा भगवान ही, एह् तेरा कन्हैया रब ही रब।" ते दाढ़ी गी लग्गी दी खीर। यशोदा सोचा दी, पंत भुक्खा कन्नै पागल होई, एह् रब कड्ढी मारेआ ऐ। इन्नी गल्ल आखी, एह् पंत गेआ चली, पर आखी गेआ कि तेरा जागत भगवान ही। पर नेईं पता लग्गा, हैनी समझ लगदी महाराज जी। हालांकि पंडित आखी गेआ कि भगवान ऐ, लेकिन माता यशोदा गी नहीं पता लग्गा कि भगवान ऐ। उन्न चुक्केआ, नुहालेआ, सैल संगार कीता भगवान दा। भगवान ने सोचेआ, दिक्ख मेरी मां, एड्डा बड्डा गर्ग ऋषि गुरु, एड्डा बड्डा जोगती मेरी मां गी आखी गेआ कि भगवान ही, ते अजें बी नहीं मिगी भगवान समझा दी। चल इसी भी हून दस्सना कि मैं भगवान है कि नहीं है। भगवान ने बल्ले दी डोल मिट्टी दा टुक्कर लेआ ते मूंहा च पाई लेआ। बाकी आह्ले जेह्ड़े ग्वाले हे, आखन लगे, "मां, कन्हैया ने मिट्टी खाद्धी।" मां ने कन्ना दा फड़ेआ, आखन लगी, "मूंह बाक हां, तू मिट्टी खाद्धी?" आखन लगी, "मैं खाद्धी नहीं है।" जिसलै मूंह बाकेआ ते भगवान ने यशोदा गी मूंहा बिच गै सारी दुनिया दस्सी ओड़ी, पूरा ब्रह्मंड मूंहा च दस्सी ओड़ी। निक्के जे कन्हैया ने अपनी मां गी मूंहा बिच शिवजी, ब्रह्मा, इंद्र, नदियां, समुंदर, पर्वत, हजारां कथां बिच होआ दियां कृष्ण दे मूंहा दे बिच। सब कुछ, दुनिया पूरी मूंहा च। माता यशोदा गी भगवान ने पूरा ब्रह्मंड, 14 लोक मूंहा च दस्सी ओड़े। हालांकि पंडित आखी गेदा हा कि भगवान ही, मां नहीं मन्नी। जिसलै मूंहा च सब कुछ दस्सेआ ते माता यशोदा चक्कर खाइयै ते डिग्गी पेई कि मैं केह् दिक्खा दी आं, एह् केह् दिक्खा दी आं? मूंहा च एड्डे एड्डे प्हाड़, नदियां, समुंदर। भगवान ने दस्सेआ कि मिगी इ'यां नहीं समझेआ। बेहोश होइयै डिग्गी पेई। थोड़े चिरा बाद जिसलै होश आई ते फिर भगवान ने उप्पर माया सुट्टी ओड़ी, फिर ली आई। जित्थे भगवान ने मिट्टी खाद्धी, उस जगह दा नाम पेई गेआ ब्रह्मंड घाट। अज्ज भी तुस जाओ गोकुल, जमुना दे कंढे ब्रह्मंड घाट जगह आंदी, जित्थे 10-10 रपेऽ दी मिट्टी लभदी, उत्थे भगवान ने मिट्टी खाद्धी। एह् लीला भगवान ने उत्थे, जित्थे जित्थे कृष्ण ने जेह्ड़ी लीला कीती ना, उस जगह दा, उस ग्रां दा नाम पेई। पर यशोदा माता फिर भुल्ली गेई कि भगवान है कि नहीं। हैनी पता लगदा महाराज जी, ना गै संतें दा पता लगदा ते ना गै भगवान दा पता लगदा। सच मैं आखां, पर इंदे जाने दे बाद पता लगदा है कि वाकई एह् भगवान। ना कुसै ने संत गी पहचानेआ ते ना कुसै ने भगवान गी पहचानेआ। एह् ऐसा घट्टा पाई रखदे लोकें दी नजरें च। पर जेह्ड़े कोई वाल्मीकि ऋषि जैसे होंदे, ओह् पहचानी जंदे। ते रावण जे जेह्ड़े मते पढ़े दे, ओह् मरदे धड़ी नहीं पता लगदा एह् भगवान के इंसान। तां दादू दयाल संत ने आखे दा, दादू दुनिया बांबरी, मड़ियां पूजन ऊत, जो इस जहान से चले गए उनसे मांगन पूत। दादू दयाल संत ने आखे दा कि दादू दुनिया इन्नी बांबरी ऐ कि मड़ियां पूजग, लेकिन संतें गी नहीं पूजग। मड़ियां पूजी लैग। इट्टां चार रक्खी उंदी पूजा करना शुरू करी ओड़ी, इन्ने अन्ने न। लेकिन जेह्ड़ा संत, उसी नहीं मन्नन। उस्सा समें एह् लीला जिसलै भगवान ने कीती, मां कृष्ण गी फड़ियै घर लेई आई। मां ने उसी रस्सी कन्नै बन्नी ओड़ेआ। आखन लगी, "मैं बाहर नहीं जान देना, मैं इसी बन्नी ओड़ना।" सारी दुनिया दी रस्सी कट्ठी करी लेई, भगवान नहीं बज्झे। फिर बज्झन लगे ते इक निक्की जेही रस्सी कन्नै बज्झे। भगवान आखा दे, प्रेम कन्नै बज्झना। बन्नियै माता यशोदा ने ते उखली कन्नै बन्नी ओड़े, उखली कन्नै। आपूं कम्म लग्गी पेई। नंद बाबा दे बेड़े दो बड़े बड़े लम्मे वृक्ष हन, बड़े बड़े बड्डे बूटे बोड़ा दे, पराने बूटे हे। अजे भगवान खड़े होइयै नहीं चली सकदे। उखली बिच फसाई, मुंडा पुट्टियै बूटे दोए ख'ल्ल सुट्टी ओड़े। उ'नें बूटें च दो देवता निकले, बूटे ते डिग्गी पे, उं'दे च देवते निकले दो। उ'नें दौनें भगवान दियां चार पकरमां कीतियां, सुन्ने दे विमान च बैठे ते स्वर्ग लोक गी चली गे। राजा परीक्षित पुच्छा दा, "गुरु जी, ओह् बूटे कौन हे? ओह् वृक्ष कौन हे?" सुखदेव स्वामी सना दे कि राजन, कुबेर दे पुत्तर हन दो, नल कुबेर ते मणिग्रीव। इक दिन कुतै तलाऽ च नंगे न्हा दे हे। मीर घरा दे बच्चे हे ते मीर घरा दे बच्चे मते बिगड़े दे होंदे, डैंजे होंदे, इ'नेंगी बोलने दी अकल नहीं होंदी। न्हा दे हे, उद्धरा कुतै कोई साधु संत आई गेआ, महापुरुष। ते ओह् संत दे अग्गें खड़े होइयै खड़ोई रेह्। एह् निं भई कोई संत दा मजाक लैन लगी पे, संत गी हस्सन लगी पे। संत ने आखेआ, "नलैको, कुबेर दे पुत्तर होइयै ते मजाक संतें दा? जाओ, तुस वृक्षें आंगर लेखा खड़े रहो, तुसें प्रणाम निं कीती। संत आया ते उसी प्रणाम करनी चाहिदी, तुसें प्रणाम निं कीती, खड़े रहो। जाओ, में तुसें श्राप दिन्ना कि दोए वृक्ष योनि च चली जाओ ते खड़े गै रहो। जाओ, धुप्पां झल्लो, बरखां झल्लो, अंधियां झल्लो, तूफान झल्लो, क्योंकि जेह्ड़ा संत गी प्रणाम निं करदा, ओह् वृक्ष योनि च जंदा। जेह्ड़ा संत अग्गें खड़ा रौंह्दा आकड़े दा, प्रणाम निं कीता, जाओ वृक्ष बनी जाओ।" दोए पैर फड़ी ले, आखन लगे, "गुरु जी, माफ करी ओड़ो, एह् वृक्ष किन्ना चिर बनी रौह्गे?" उन्न आखेआ, "तुस हजारां साल हून वृक्ष योनि च रौह्गे ओ। जिसलै द्वापर युग बिच कृष्ण दा अवतार होग, भगवान जिसलै धरती पर आग, ओह् तुसें आनियै मुक्ति देग ते फिर तुसें स्वर्ग प्राप्त होग।" एह् ओह् कुबेर दे पुत्तर हन जेह्ड़े वृक्ष योनि च गेदे। अज्ज भगवान ने उ'नेंगी मुक्ति देई ओड़ी। उस जगह दा नाम पेई गेआ उखल बंधन। ब्रह्मंड घाट कोलू जिसलै जाओ ना रमन रेती साइड, ओह् रस्ते च जगह आंदी। उस्सा समें एह् लीला करने दे बाद च फिर भगवान माता यशोदा गी आखा दे, "मां, मी बच्छू चारन जाना, निक्के निक्के बच्छू।" निक्का जेहा कृष्ण, मोर मुकट लग्गे दा, निक्के निक्के पैर, निक्के निक्के हत्थ, निक्की जेही बंसरी, जिद करा दा, "मां, में बच्छू चारने।" अज्ज पैह्ले दिन कृष्ण बच्छू चारन जा दा। सारियां गोपियां कोठे पर चढ़ियै कृष्ण गी दिक्खा दियां। कृष्ण इ'यां गोपियें दे हिरदे च बस्सी गेदे। गोपियां चोरी चोरी कृष्ण गी दिक्खन आंदियां। जिन्ने धोड़ी श्याम सुंदर गी दिक्खी नहीं लैंदियां, उं'दा घर कम्म करने गी मन नहीं लगदा। पैह्ले कृष्ण गी दिक्खना ते फिर कम्मा गी जाना। ऐसा कोई बस्सी गेदा हा। जिसलै कृष्ण बच्छू चारन जान लगा, निक्के निक्के बच्छू ते निक्का निक्का जेहा कृष्ण, निक्के निक्के ग्वाले, सारियां गोपियां कोठे पर चढ़ी गेइयां अज्ज कृष्ण गी दिक्खने वास्ते। कृष्ण बच्छुएं दी पूछल फड़ा, निक्का जेहा कृष्ण बच्छुएं दे पैरें दी मिट्टी उड्डा दी ते कृष्ण दे शरीर उप्पर पवा दी। ओह् पसीने कन्नै जिसलै मिट्टी लैंदी ते इ'यां मोती होंदे, इ'यां मोती बनी जंदे ओह्। बस कृष्ण गी दिखदे रेहियां गोपियां, जिन्ना चिर अक्खियें दे ओह्ले निं होआ, दिखदियां रेहियां। अज्ज पैह्ले दिन जा दा बच्छू चारन ग्वालें कन्नै, छोटे छोटे ग्वाले, छोटे छोटे बच्छू। गाए दा ना, छोटी छोटी गैयां, छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल। निक्का जेहा कृष्ण, निक्का जेहा श्याम सुंदर अज्ज चा दा। कोठे पर होई गेदे न कृष्ण गी दिक्खने वास्तै गोपियें। छोटी छोटी गैयां, छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल हरि, छोटो सो मेरो मदन गोपाल। छोटी छोटी गैयां, छोटे छोटे ग्वाल, छोटी छोटी गैयां, छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल हरि, छोटो सो मेरो मदन गोपाल। जय हो। छोटी छोटी सखियां, छोटे छोटे ग्वाल। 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 ओ छोटो सो, छोटो सो मेरो मदन गोपाल हरि, छोटो सो मेरो मदन गोपाल। छोटी छोटी गैयां, छोटे छोटे ग्वाल, छोटी छोटी गैयां, छोटे छोटे ग्वाल। ओ छोटो सो, छोटो सो मेरो मदन गोपाल हरि, छोटो सो मेरो मदन गोपाल। जय हो। हरि बोल। हरि बोल। आगे आगे गैयां, पीछे पीछे ग्वाल। आगे आगे गैयां, पीछे पीछे ग्वाल। आगे आगे गवां, पीछे पीछे ग्वाल। ते कृष्ण कुत्थे? आगे आगे गैयां, पीछे पीछे ग्वाल। आगे आगे गैयां, पीछे पीछे ग्वाल। ओ बीच में, बीच में मेरो मदन गोपाल हरि, बीच में मेरो मदन गोपाल। छोटी छोटी गैयां, छोटे छोटे ग्वाल, छोटी छोटी गैयां, छोटे छोटे ग्वाल। ओ छोटो सो, छोटो सो मेरो मदन गोपाल हरि, छोटो सो मेरो मदन गोपाल। हरि बोल। जय श्री राधे। घास खाए गैया, दूध पीवे ग्वाल। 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 ओए माखन, माखन खायो मेरो मदन गोपाल। हरि माखन खायो मेरो मदन गोपाल। छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल। छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल। छोटे सो, छोटे सो मेरो मदन गोपाल। हरि छोटो सो मेरो मदन गोपाल। हरि बोल श्री राधे। हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। भगवान बच्छू चारदे चारदे जिसलै जमुना दे कंढे गे, उत्थे इक बड़ा बड्डा बगला इक पैरा पर खड़ोते दा, अक्खां बंद करियै कृष्ण बलराम गी आखा दा, "भैया, एह् बगला खरे भगवान दा भजन करा दा, इक पैरा पर खड़ोई।" बलराम आखा दा, "कन्हैया, तू आपूं भोला, तुगी सारी दुनिया भोली नजर आंदी। एह् बगला निं ऐ, बगला इ'यै लेहा होंदा ऐ, एड्डा बगला। एह् बगला निं ऐ, एह् कंस दा भेजे दा कोई राक्षस ऐ, जेह्ड़ा बगले दे रूप विच सानू मारन आए दा ऐ।" ओह बकासुर पूतना दा बदला लैन आया। और बकासुर ने केई बारी इंद्र गी जित्ते दा। देवता भी ओहदे कोलों डरदे हन महाराज जी। अज्ज निक्का जेहा कृष्ण आखा दा, "जे कंस दा भेजे दा राक्षस, ते तुस सारे मेरे पिच्छे होई जाओ, मैं मिली लैना इसी।" जियां कन्हैया अग्गे होया, उस्सै समें ओह् बगला जेह्ड़ा इक पैरा पर खड़ोते दा हा ना, अक्ख बंद करियै, दौड़दे कृष्ण गी खान आया, चुंझ बाकी ऐ, मूंह बाकी ऐ। भगवान ने इयां दौनें चुंझें दा फड़ेआ। जिसलै मारन लगा ना भगवान उसी, ते उप्परा देवता सारे दिक्खा दे हे। देवते रोज औंदे हे कृष्ण दियां लीलां दिक्खन। देवते आखा दे, "भगवान, इसी जल्दी मारो पापिया गी, इन्न बड़ा सताए दा सानू।" भगवान ने देवतें आह्ले पासै दिक्खेआ, इयां चुंझा दा फड़ेआ ते सैंटर च चीरी ओड़ेआ। बकासुर मारेआ। जिसलै बकासुर मारेआ, सारे ग्वालें कृष्ण गी चुक्की लेआ, "कन्हैया की जय हो, कन्हैया की जय हो", जय जयकार होन लगी। जिसलै बकासुर मारेआ ना, देवते उप्परा टोकरें दी टोकरें फुल्ल सुट्टा दे कृष्ण उप्पर। जय जयकार होआ दी कृष्ण दी। राजा परीक्षित गी सुखदेव मुनि आखा दे, बकासुर पखंड गी आखदे, उसी पखंड गी। एह् भगवान ने पखंड गी मारेआ। भगवान ने आखेआ, "पखंडी बंदा मिगी नेईं पाई सकदा।" आखदे निं ऐ, "ओह् यार, एह् बड़ा बगला भगत बने दा।" बकासुर उसी आखदे जेह्ड़ा भगवान दे नां च पखंड करे, उसी बकासुर आखदे। पखंडी बंदा भगवान गी निं पाई सकदा। जेह्ड़ा भगवान दे नां च पखंड करे, ओह् बकासुर होंदा। पखंड केह् होंदा? इन्नी भक्ति कोल होनी ऐ नी, जिन्नी लोकें गी दस्सनी, एह् बकासुर दे कम्म होंदे। ऐसा अंदरा उ'ऐ लेहा ऐ नी, जि'यै लेहा बनियै दस्सा दे, ओह् बकासुर होंदा। बकासुर निं बनना, पखंडी निं बनना। पखंड भगवान गी निं शैल लगदा। मोहे कपट छल छिद्र नवा। बकासुर निं बनना। इ'यां कोशिश करनी अपना अंदर टटोलने दी, अपना अंदर टटोलदे रौह्ना कि मी कुछ है जां इ'यां गै करा दा। केईं लोक में दिक्खे इस कलयुग दे बिच, इन्ने होंदे हैन निं जिन्ने बनियै लोकें गी दस्सा दे होंदे। ओह् बी पखंड ऐ महाराज, बड़ा बकासुर होई गेआ इस मौके। इ'यां भगवान दे नां पर दुनिया गी ठग्गना, भगवान दे नां पर दुनिया गी लुट्टना, एह् बकासुर दे कम्म न। तुसें निं बकासुर बनना, तुसें सादगी रक्खनी। भगवान गी खुश करना, जेह्ड़ा कर्म भगवान गी अच्छा लग्गे, ओह् करना। बकासुर दी 4 दिन बल्ले बल्ले होई जाग, लेकिन ओह्दा एंड नेईं। बकासुर गी भगवान ने मारी ओड़ेआ। शुरुआत कीती, सारे ग्वाले घर आनियै सना दे कि कृष्ण ने अज्ज बड़ा बड्डा राक्षस मारेआ। माता जशोदा आखा दी, "कन्हैया, मिगी बड़ा डर लगदा कि तू एड्डे एड्डे राक्षसें कन्नै पंगे लैना, बड़ी मुश्कलें तू लब्भे दा मिगी।" कन्हैया आखा दा, "मां, तू चिंता निं कर, तेरे कन्हैया दा कोई कक्ख निं बगाड़ी सकदा। मेरे कन्नै भगवान ऐ, ते आपूं गै ते भगवान हो।" बड़ियां बड़ियां शैल लीलां करा दा कृष्ण। मनुक्ख ते दिक्खा दे, देवते बी दिखदे। फिर भगवान ने अघासुर मारेआ। अघासुर पाप गी आखदा। इक दिन अघासुर गी मारने दे बाद च कृष्ण गे बच्छू चारन ते बड़े सोह्ने इ'यां पक्के दे फलें दी सुगंध आवा दी, खुशबू आवा दी। श्री दामा नां दा ग्वाला आखा दा, "कन्हैया, इस पासे फल बड़े पक्के दे न, सुगंध आवा दी। एह् ताड़ दा वन ऐ। इस ताड़ दे वन विच इक धेनुकासुर नां दा राक्षस रौंह्दा गधे दे रूप च। ओह् ना फल खंदा ते ना फल कुसै गी खान दिंदा, पर फल इन्ने सुआदले ने, कोई स्हाब नेईं।" भगवान आखा दा, "एह्दे प्यो दे न, की निं खान दिंदा ऐ? चलो अज्ज उस पासे चलने आं ना।" सारें गी लेइयै कृष्ण उस पासे चली गेआ जिद्धर धेनुकासुर रौंह्दा हा, ताड़ दे वन च। बड़े बड़े सोह्ने फल पक्के दे, मिट्ठे फल। भगवान ने बलराम गी आखेआ, "भैया, चढ़ा हां इस बूह्टे उप्पर ते तोड़ी तोड़ी फल सुट्टा हां।" उत्थै देनकासुर अपने परिवार कन्नै गधा बनियै रौंह्दा। जि'यां बलराम उस बूह्टे उप्पर चढ़ेआ ना, फल त्रोड़ी-त्रोड़ी सुट्टा दा हा, देनकासुर गी पता लग्गा, दौड़दा गधा बनियै आया बलराम गी मारने वास्तै। उसी भगवान ने निं मारेआ, भगवान ने उसी अपने बड्डे भ्राऽ कोलू मरवाया। उसी भगवान ने की निं मारेआ कि ओह् प्रहलाद दे वंश दा राक्षस। ते प्रहलाद ने वचन लेदा हा भगवान कोलू कि अज्ज दे बाद च मेरे वंश च कोई बी होवे, थुआड़े हत्थें ओह्दी मृत्यु निं होग। उसी भगवान ने बलराम कोलू मरवाया। गधा जि'यां बलराम गी मारना आया ना, पिछलियां लत्तें दा पसंडा मारन लगा। बलराम ने पिछलियां दो लत्तां फड़ लेइयां। बलराम बी शेषनाग दा अवतार ऐ। दौनें लत्तें दा पिच्छू फड़ियै ना, इ'यां सिरा परा घुमाया ते संडियै मारेआ। देनकासुर दे प्राण कड्ढी ओड़े। देनकासुर गी मरवाया भगवान ने बलराम कोलों। देनकासुर आखदे कंजूस बंदे गी, आखदे कंजूस बंदे दा धन व्यर्थ जंदा ते बुज्झी दी अग्गा च जेह्ड़ी औरती, ओह् बी व्यर्थ जंदी। अग्ग बुज्झी दी होवे ते औरती निं देनी, ओह् निं देवतें कोल पुजदी। ते कंजूस बंदा जिन्ना चिर जींदा रौह्ग, कोई मजाल आ कि पैसा कोई खर्ची जाए, भावें मरियै इत्थै छोड़ी आवे। देनकासुर मीन जे कंजूस बंदा, कंजूस बंदा मरने दे बाद च गधा बनदा। एह् कथा असेंगी दसदी कि जेह्ड़ा कंजूसियां करे, ओह् मरने दे बाद गधे दी योनि च जंदा। देनकासुर गी मरवाया भगवान ने। फिर जिसले भगवान घर आए, रोज ग्वाले कथा सनांदे हे, अज्ज कृष्ण ने उसी मारेआ, अज्ज कृष्ण ने उसी मारेआ। जिसले कृष्ण घर आया, सारे सनाया, इ'यां इ'यां लीला भगवान ने कीती। भगवान उ'आं अपना नांऽ नहीं रखदे। अग्गें माता जशोदा लस्सी सोला दी, कृष्ण आखा दा, "मां, एह् लस्सी सोला दी ते तेरियां रस्सियां किन्नियां गंदियां होई गेदियां। इ'नें रस्सियें कन्नै लस्सी सोलनी ऐ ते मिगी मक्खन खलानी।" ते मां कोलू बी खोई गेआ, "जे तू मेरा पुत्तर आ ते काली नागा दियां डोरां लेई आ।" आखला, "मां जा।" आख, "लेई जा।" उन्न सोचेआ, "केह्ड़ा जा वा?" ते भगवान दिखदा हा, जमुना दे कुंडा च इक काली नाग रौंह्दा हा, ओह्दा 100 मूंह हा। ते इन्ना जरीला पानी करी ओड़े दा हा जमुना दा उन्नै कि जेह्ड़ियां गवां पानी पींदियां, ओह् मरी जंदियां। केईं गवां, केईं बच्छू, केईं पक्षी मरी जंदे उत्थूं दा जल पीए। भगवान ने सोचेआ, "एह्दे आह्ला बी सफाया करां, मी ते आए दा कि पापियें गी मारना।" भगवान इ'यां ग्वालें कन्नै जमुना दे कंढे गे, उत्थै गेंद बाल खेला दे। फैसला होआ भई इस कुंडा च सप्प रौंह्दा, ते भाई इस पासै गेंद निं जान देनी, जेह्दे कोलू गेंद पौग उ'ऐ गेंद कड्ढग। ते भगवान ने जानियै गै गेंद संड कराइयै उस कुंडा च सुट्टी ओड़ी। सारे ग्वाले आखा दे, "कन्हैया, तू सुट्टी, हुन तू कड्ढ।" भगवान ने जमुना दे बिच छाल मारी। जि'यां जमुना च छाल मारी ते ख'ल्ल काली नाग सुत्ते दा, 100 मूंह आह्ला सप्प। निक्का जेहा कृष्ण ऐ, नागना उसी पक्खी झोला दियां, सेवा लग्गी दियां, 100 पत्नियां ओह्दियां। जिसलै कृष्ण गी काली नाग, काली नाग ते सुत्ते दा हा, जिसलै नागने दिक्खेआ ना कृष्ण गी, नागना मोहित होई गेइयां। भगवान गी दिक्खियै नागना मोहित होई गेइयां, आखा दियां, "इन्ना सुंदर अज्ज धोड़ी कोई असें दिक्खेआ गै नेईं।" नागना आखा दियां, "मड़ा हीरे लेई जा, जवाहरात लेई जा, जो कुछ आखदा ओह् लेई जा, पर वापस चली जा।" इस सप्पा दे उट्ठने कोलू पैह्ले पैह्ले चली जा। जे सप्प उट्ठी पेआ ते इन्नै इक फूकरा कन्नै तुगी निंगली ओड़ना। भगवान आखा दे, "इसी ठुआलो हां पापिया गी।" नाग ने बड़ा जोर लाया, वापस चली गेआ, भगवान नहीं गे। भगवान ने जोर ही उस सप्पा दे उप्पर पैर मारेआ। शरारती ते बड़ा हा, जि'यां पैर मारेआ, सप्प इ'यां उट्ठेआ, ओह्दे मूंहा चों अग्ग निकलना शुरू होई। गुस्से दे विच अक्खां लाल होई गेइयां, 100 ते सिर ओह्दा। उन्न भगवान कृष्ण गी इ'यां बन्नी लेआ सप्पा ने, दुआलै इ'यां लपेटी लेआ। भगवान ने अपना शरीर बधाना शुरू करी ओड़ेआ। सप्पा दे त्रिट त्रिट टुट्टन लगी पे। फिर भगवान ओह्दे सिरा दे उप्पर नच्चन लगी पे। 100 सिर हे, 100 सिरा दे उप्पर भगवान ने नृत्य कीता, डांस कीता भगवान ने। सिरें उप्पर नच्ची नच्ची इन्ना चिर भगवान नचदे रेह् जिन्ना चिर सप्पा दे मूंहा च लहू नहीं बगेआ। नच्ची नच्ची गै सप्पा दी जड़ कड्ढी ओड़ी। जिसलै मूंहा च लहू उगन लगी पेआ ते नागना आखा दियां, "बंदे कन्नै दुश्मनी निभी जंदी, पर एह् परमात्मा ही, एह् रब्ब ही, माफी मंगी लै। एह् तुगी मनुक्ख लब्भा दा? एह् भगवान ही, माफी मंगी लै।" सप्प आखा दा, "माफी नहीं मंगनी, माफी ते तां मंगां जे मेरा कोई कसूर होवे। ते मेरा कसूर केह् ऐ?" भगवान आखा दा, "तेरा कसूर एह् ऐ कि मैं इत्थै गवां चारना ते केईं गवां मरी जा दियां तेरे जरीले पानिया कन्नै।" ते सप्प आखा दा, "भगवान, तुसें मिगी जैह्र दित्ता कैल्ली? देने आह्ला ते तूं आ ना, बंडने आह्ला ते तूं ऐ, तुसें मिगी अमृत देना हा, हून जो दित्ते दा में ते उ'ऐ बंडना ऐ। मेरा केह् कसूर ऐ भगवान, जेह्ड़ा तुस मिगी मारा दे ओ?" जिसलै सप्प रोया ना, भगवान गी दया आई। जि'यां सप्प रोया, भगवान गी दया आई। भगवान ने आखेआ, "गल्ल ते स्हेई ऐ भाई, देने आह्ला ते मिगी आं, इसी बेचारे गी जैह्र दित्ते दा, इन्नै जैह्र गै उगलना।" भगवान ने आखेआ, "इ'यां कर, तुगी में मारदा निं, तू अपने परिवार समेत एह् सारा टब्बर लै ते जमना छोड़ इत्थै, हून में लीला करनी 8 साल। एह् अपना परिवार लै ते द्वारका चली जा, पिंड द्वारका, उत्थै समुंदरा दे विच जाइयै वास कर।" काली नाग आखा दा, "भगवान, मी इत्थै डरदा मारा रौह्ना, गरुड़ कोलू डरदा। जे मी इत्थूं बाहर जन्ना ते गरुड़ मिगी निंगली ओड़दा। गरुड़ कन्नै मेरी बड़ी परानी दुश्मनी ऐ, ओह्दे कोलू डरदा मारा ते मी इत्थै रौह्ना, इत्थै ओह् आई निं सकदा।" भगवान ने आखेआ, "कि'यां दुश्मनी पेई तेरी ओह्दे कन्नै?" सप्प आखा दा, गरुड़ केह् करदा हा? सप्पें गी खंदा हा। इक दिन सारे सप्पें फैसला कीता, जेह्ड़े बड्डे बड्डे सप्प हन, उ'नें आखेआ, "भई गरुड़ गी रोज दा इक सप्प देई ओड़ा करो ते जने खने गी निं तंग करेओ।" ते इक दिन मेरे च बी अहंकार हा, में बी सोचेआ कि मी कोई घाटा गै, गरुड़ दा हिस्सा जेह्ड़ा ओह् मी खाई ओड़ेआ। अदुआं दा गरुड़ दी ते मेरी दुश्मनी पेई दी ऐ। मी डरदा मारा इत्थै रौह्ना, इत्थै गरुड़ निं आंदा। उ'न्नै आखेआ, "इत्थै की निं आंदा?" काली नाग ने आखेआ, "इत्थै सोबरी महात्मा दा श्राप ऐ गरुड़ गी। सोबरी महात्मा ने गरुड़ गी श्राप दित्ते दा, गरुड़, जे तू इस जगह आगा जमुना दे पासे, तेरे 100 टुकड़े तेरे शरीर दे होई जांगे।" हून ओह् गरुड़ इत्थै आई निं सकदा ते मी ऐ, में मजे कन्नै रौंह्दा हा। भगवान, जे मी इत्थूं जन्ना ते गरुड़ मिगी मारी ओड़दा। सोबरी महात्मा जेह्ड़ा हा, ओह् जमुना दे विच इन्ना इन्ना खड़ोइयै ना, ते उन्न 1000 साल तपस्या कीती पानिया दे विच खड़ोइयै। बड़ी बड़ी तपस्या कीती दी ऐ पैह्ले लोकें, महाराज जी। अस लोक ते खरे आं कलयुगी, रज्ज लाइयै बी भगवान पाई लै दे आं। ज्हारां साल गाली ओड़दे हे लोक, इन्ना इन्ना पानिया च 1000 साल खड़ोता हा बाबा जमना च, ते राम राम जपेआ हा। शरीर गली गेआ हा बाबे दा। शरीर उप्परा इ'यां चैने उतरदे जि'यां मच्छियें दे उप्परा चैने उतरदे न। गलियै गेआ शरीर बाबे दा। मुश्क आंदी ही बाबे दे शरीर च। 1000 साल उ'नें जमना दे विच बेहियै तप कीता। इक दिन बाबे ने अक्खां खोलियां। 1000 साला बाद जिसलै अक्खां खोलियां ना, ते केह् दिखदा? जमना दे विच इक मच्छी ते इक मच्छ जल क्रीड़ा करा दे। ओह्दे कन्नै केईं निक्के निक्कियां मच्छियां उं'दे उप्पर हेठ, उप्पर हेठ खेला दियां। सोबरी महात्मा ने सोचेआ, मेरे कोलू ते मच्छी ते मच्छ खरे, जिंदा परिवार ते है ना, बच्चे ते है ना, पोतरे पोतरियें कन्नै खेला दे। मेरा बी कोई जीवन है जिन्न सारी उम्र गाली ओड़ी, शरीर बी तबाह करी ओड़ेआ, लब्भा केह् मिगी? उस मच्छी गी ते मच्छ गी दिक्खियै सोबरी महात्मा दा मन करी पेआ ब्याह करने। एह् मन बड़ा चंचली महाराज जी, इस मन दे उप्पर विश्वास नहीं करेओ। एह् मन बंदे गी पता नहीं कुसलै धोखा देई ओड़दा। और मन जेह्ड़ा इस शरीर दा मैनेजर ऐ, मैनेजरा कोल किन्नी पावर होंदी ऐ। मन इस पूरे शरीर दा मैनेजर ऐ, मैनेजमेंट करा दा एह्दा शरीर दा। ते मना दे उप्पर ऐ बुद्धि रूपी मैडम। उस मन दे आखे लग्गियै सोबरी महात्मा ने सोचेआ, मैं भी ब्याह करां। पता नहीं किन्ना मजा ब्याह च। दिक्खां इक मच्छी दे ते मच्छ दे किन्ने बच्चे न, मैं भी ब्याह करियै ते बच्चे पैदा करां। पता नहीं घ्रिस्ती किन्ना मजा लै दा। इ'यां बंदा सोची जा दा, घ्रिस्ती सोचा दा बावे मजे च होने, ते बावे सोचा दे घ्रिस्ती मजे च होने, मजा कुतै बी है नहीं। मजा उसी ऐ जेह्ड़ा रब दा बनी जा महाराज, चाहे ओह् घ्रिस्ती ऐ ते चाहे ओह् बावा महाराज। सोबरी महात्मा जमना चों निकलेआ, शरीर गलिये दा, ब्याह करन चली पेआ। ज्हारें सालें दा बुड्ढा बावा, शरीर च मुश्क आवा दी। ते मच्छी गी ते मच्छ गी दिक्खियै ते ब्याह करने गी मन करी गेआ। तां लोक आखदे, कुसंगत बिच नहीं जाना, कुसंगत कोलू नरक खरा होंदा। कुसंगत होंदी भैड़े बंदे दा संग, ओह् नरक कोलू भैड़ा। मच्छी मच्छ गी दिक्खियै सोबरी महात्मा जमना चों निकलेआ, शरीर धरीकदा धरीकदा, गले दा शरीर लेइयै ना, मुश्क आवा दी शरीर चों, उस शरीर गी लेइयै ते इक राजे मानदाता दे महलें चली गेई। राजा मानदाता दियां 50 कुड़ियां हां। जिसलै राजे ने दिक्खेआ कोई बावा आया, कोई महात्मा आया, ते पैह्ले भाई महात्मा कोलू लोक डरदे। राजे ने उस बावे दी आरती पूजा कीती, उ'आं मुश्क आवा दी बावे दी। आखला, "बावा जी आओ, केह् सेवा करां?" बावा आखा दा, "राजा, मैं सुनेआ तेरी कुड़ी कोई ब्याहने आह्ली होई।" राजे ने सोचेआ, बावा कोई कड़माई लेइयै आया होना, कोई रिश्ता लेइयै आया होना। आखला, "महाराज, ब्याहने आह्ली ते होई, कोई दिक्खेआ मुड़ा कोई?" आखला, "मुड़ा तेरे सामने बैठे दा।" गले सड़े दा बावा, मुश्क शरीर चों आवा दी। आखा, "तेरे सामने ते बैठे दा, सुनेआ तेरियां 50 कुड़ियां न, इक मेरे कन्नै ब्याही ओड़।" राजे ने दिक्खेआ, कोई सदाई देनी ऐ। मेरियां कुड़ियां 17 17, 18 18 सालें दियां, ज्हारें सालें दा बुड्ढा बावा, बोलने दी अकल गै नहीं ऐ। गले दा शरीर। आखा, "राजा, केह् सोचा दा? इक कुड़ी मिगी देई ओड़, मेरा ब्याह करने गी मन करा दा, मौजां मारगा।" राजा आखा, "मौजां मारनियां, तेरा शरीर मुश्का दा, मौजां कैह्दियां मारनियां?" पर बाबा स्हेई आखा दा, तप ते कीते दा ना। राजे ने ब्हाना मारी ओड़ेआ। राजा आखा दा, "महाराज जी, साढ़े कुला च इक रवाज ऐ कि साढ़े कुला बिच कुड़ी मुड़ा आपूं पसंद करदे।" राजे ने अपने उप्परा ते गल्ल टाली ओड़ी ना। कैह्ली कि जे मैं ना करना ते कुतै सराप निं देई ओड़े। महाराज, साढ़े कुला बिच कुड़ियां मुड़े आपूं पसंद करदियां न। ते महाराज, दिक्खी लैओ, जे कोई पसंद करदी ऐ ते ठीक ऐ, नेईं ते इसी सड़े गले दे गी कौन पसंद करा? बाबे ने सोचेआ, "राजा, तू ब्हाने मारा दा, तू मेरे कन्नै ब्हाने मारा दा। जा, मैं बी सोगरी महात्मा नी, जे तेरियां 50 कुड़ियां नी ब्याहियां।" चली पेआ बाबा उस पासे जिद्धर कुड़ियें दे मैह्ल। आखदा, "जाओ उद्धर, जे कुड़ी कोई पसंद करदी।" उ'नें सोचेआ, "इसी बुड्ढे गी कौन पसंद करा दा?" हून बाबा हा पूरा जादूगर। जिसलै कुड़ियें दे मैह्ले आह्ले पासे बाबा सोगरी महात्मा गेआ ना, ते महाराज जी 17 सालें दा गभरू बनी गेआ। माया कन्नै रूप बदली गेआ, इन्ना सोह्ना बाबा बनी गेआ। हून राजे गी बाबा गले सड़े दा लब्भा, ते कुड़ियें गी बाबा इ'यां लब्भा दा जि'यां कोई सुन्ने आंह्गर लेखा चमका दा। बाबे ने अक्खां नजर बन्नी ओड़ी लोकें दी। उस समें जिसलै कुड़ियें दे मैह्लें आह्ले पासै सोगरी महात्मा गे, कुड़ियां मैह्लें उप्परा जिसलै बाबे गी दिक्खेआ, इन्ना सोह्ना बाबा पैह्ली बारी दिक्खेआ, कुड़ियां 50 दी 50 बोलियां, "असें ब्याह करना ते इस बाबे कन्नै करना।" बाबे ने कोई ऐसा मंत्र मारेआ महाराज, इक नी, 50 दी 50 त्यार होई ते ब्याह गै बाबे कन्नै करना। 50 कुड़ियां ब्होने गी त्यार होई। तां ते मिगी सरदार होरें आखना, "तूं बी कोई मंत्र सिक्ख।" मैं सना दा महाराज जी, 50 कुड़ियां आखा दियां, "असें ब्याह करना बाबे कन्नै।" बाबे ने आखेआ, "कुड़ियो, मेरे कन्नै ब्याह करना?" आखा दियां, "असें करना।" उन्नै आखेआ, "करना ते आई जाओ फिर।" अग्गे अग्गे बाबा चली पेआ, पिच्छे पिच्छे 50 कुड़ियां चली पेइयां। अग्गे राजा मिलेआ, राजा आखा दा, "कुड़ियो, सदैना होई दियां, पागल होई दियां, ते बुड्ढे बाबे कोल केह् लब्भना तुसें? गले सड़े दा बाबा।" कुड़ियां आखा दियां, "ना, ना, असें ब्याह गै बाबे कन्नै करना।" हून राजे गी बाबा बुड्ढा लग्गा, कुड़ियें गी बाबा जवान लग्गा। ऐसी कोई माया चलाई। अग्गे अग्गे चली पेआ बाबा, पिच्छे पिच्छे 50 कुड़ियां चली पेइयां। प्यो ने बथेरा रोकेआ, नेईं मुड़ियां। पसंद आई गेआ बाबा। गल्ल बी बनी दी, कुड़ी मुड़ा राजी ते क्या करेगा काजी। चली पेआ महाराज जी बाबा अग्गे अग्गे, पिच्छे पिच्छे 50 कुड़ियां। प्यो ने बथेरा आखेआ, "कुड़ियो, भुक्खियां मरगियां, एह् बाबे दा कोई घर घराट निं ऐ।" आखन लगी, "नेईं, असें ब्याह एह्दे कन्नै करना।" खरे बाबे ने केह् संघाई ओड़ेआ भाई। अग्गे अग्गे बाबा जा दा हा, पिच्छे पिच्छे 50 कुड़ियां। पैदल चलाई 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 जड़ कड्ढी ओड़ी कुड़ियें आह्ली महाराज। बाबा बड्डी बड्डियां दलांगा पुट्टा दा गंजे आंगर लेखा। हुन गंजे पिच्छे कोई पैदल चलग ते मरना निं उन्नै। बाबा ज्यादा बड्डी बड्डियां दलांगा पुट्टदा, पिच्छे कुड़ियां ओह् बचैरियां कदें रत्था दे बगैर चली दियां निं ही। पैदल लेइयै बाबा जंदे जंदे जेह्ड़ियां कुड़ियें सोचेआ, चैक करी लैचे भला बाबे दे पल्ले बी कुछ है कि नेईं है। कुड़ियें आखेआ, "बाबा जी, साढ़ा पिता जेह्ड़ा ना, ओह् जिसलै रुट्टी खंदा ते सुन्ने दी थाली च खंदा।" राजे दियां कुड़ियां हां, बड्डी गल्ल ते बड्डियें घरा दी बड्डी गल्ल होंदी। कुड़ियां आखा दियां, "पिता जी, साढ़ा पिता जेह्ड़ा, ओह् सुन्ने दी थाली च रुट्टी खंदा, ते तुस चैक करा दियां भला बाबे पल्ले बी कुछ है कि नेईं?" ते बाबा बेचारा खाली मखुल्ली ही, कुछ नहीं ही पल्ले। बावे ने सोचेआ, "हून केह् फौड़ मारां?" ते फौड़ा बगैर ब्याह निं होंदा। जिन्ने धोड़ी बंदा फौड़ा निं मारे ते ब्याह होंदा गै निं। दब्बियै झूठ मारना पौंदा ब्याह कोलू पैह्ले, ते फिर जाइयै ब्याह होंदे। में करोआए दे, मिगी पता। तां कर। उस्सै समें महाराज जी, जिसलै कुड़ियें आखेआ, "साढ़ा पिता जेह्ड़ा, ओह् सुन्ने दी थाली च रुट्टी खंदा, सुन्ने दे गलास च पानी पींदा, भला चैक करचै बावे दे पल्ले बी कुछ ऐ?" ते बावे कोल कुछ बी निं ही। ओह् जमुना चों निकलियै ते आए दा हा। ते बावा आखन लगा, "अच्छा, फिर थुआड़ा पिता सुन्ने दी थाली च रुट्टी खंदा, ते जिस थाली च रुट्टी खंदा, ओह् थाली सुट्टी ओड़दा?" आखन लगी, "नेईं, सुट्टन थोड़ी होंदी सुन्ने दी थाली।" उन्नै आखेआ, "मी जिस च खन्ना, सुट्टी ओड़ना, जेह्ड़ी च मी खन्ना, ओह् सुट्टी ओड़ना।" ते बावा खंदा हा पत्तलें च रुट्टी, पत्तल ते सुट्टनी गै होंदी। बिच पर्दा रक्खियै ना, में सुट्टी ओड़नी। कुड़ियां खुश होई गेइयां, "लै भई, इन्ना अमीर बावा जेह्ड़ा सुन्ने दियां थालियां सुट्टी ओड़दा।" पुच्छेआ निं ना भी केह्ड़ी थाली ऐ। ते बावा खंदा हा पलाऽ दे पत्तरें च रुट्टी, जिस च खंदा सुट्टी ओड़दा। चली पेआ फिर, जिसलै चली चली कुड़ियां थक्की गेइयां ते आखन लगियां, "बाबा जी, कुत्थै जेही थुआड़ा घर?" कुड़ियें फिर चैक कीता बावे गी, उन्नै आखेआ, "साढ़े पिता दा जेह्ड़ा मैह्ल ना, उसी सुन्ने दे थम्म लग्गे दे।" राजे दियां कुड़ियां, बड्डे घरा दियां, बड्डियां गल्लां। "साढ़े जेह्ड़ा पिता दा मैह्ल ऐ, उसी सुन्ने दे थम्म लग्गे दे, सुन्ने दे दरोआजे लग्गे दे। ते बाबा तेरे?" हून बावे दा कोई घर गै नहीं। बाबा आखन लगा, "थुआड़े पिता दे मैह्लें गी सुन्ने दे थम्म लग्गे दे, पर जेह्ड़ा मी मैह्ल खड़ा कीते दा, उसी कोई थम्म गै नहीं लग्गे दा, बगैर थम्मा खलैरे दा।" ओह् हैरान होई गे, "थम्म गै कोई नहीं?" इन्नै आखेआ, "कोई नहीं है, कोई सपोर्ट नहीं है।" खुश होई गे, "लै भई, ओह् केह्ड़ा मकान होग जिसी कोई सपोर्ट गै नहीं है?" आखन लगियां, "कुत्थै जाइयै?" बाबा लेई गेआ उत्थै जमुना दे कंढे, खु'ल्ली गास, हरी हरी गास, खु'ल्ली ग्राउंड। आखदा, "बेही जाओ इत्थै।" "कुत्थै बाबा तेरा घर?" उन्नै आखेआ, "जित्थै तुस बैठी दियां।" ते उन्नै आखेआ, "मैह्ल?" उन्नै आखेआ, "मारो समाना अ'ल्ल झांकी, कोई थम्म लग्गे, बिलदियां र'वो जिद्धर मर्जी, कोई रोक टोक नहीं है।" महाराज जी, कुड़ियें सोचेआ, "ठगोई, एह्दे पल्ले ते कक्ख नहीं बावे दे।" फिर चैक करन लगियां, "चलो दिखचै भला केह्ड़ी थाली सुट्टदा ऐ। बाबा खला हां कुछ।" आई गे महाराज पलाऽ दे पत्तर, "खाओ, खाइयै सुट्टियो, कोई नहीं मानने, कल नमें आई जाङन।" कुड़ियें गी शक पेई गेआ कि बावे दे पल्ले कक्ख नहीं। ते बावे दे पल्ले बड़ी कमाई ही। बावे ने सोचेआ, एह् कुड़ियां सोचा दियां, खरे बावे दे पल्ले कक्ख नहीं। उस्सा मौके बावे ने महाराज जी ऐसा कोई भगवान गी याद कीता, भगवान गी आखेआ, "भगवान, राजे मानदाता दे मैह्लें कोलों 50 मैह्ल खड़े करी ओड़।" विश्वकर्मा हत्थ जोड़ियै खड़ोई, तप कीते दा हा ना, तप जेह्ड़ा तप होंदा। विश्वकर्मा गी भगवान ने भेजी ओड़ेआ। उन्नै आखेआ, "बोलो।" उन्नै आखेआ, "50 मैह्ल त्यार कर, पर राजे मानदाता दे मैह्ला कोलू सोह्ने मैह्ल होने चाहिदे।" 50 मैह्ल बनी गे महाराज जी, इक कोलू इक सुंदर, राजे दे मैह्लें कोलू बी शैल, बक्खरे बक्खरे। उन्नै आखेआ, "कुड़ियो, सांभी लैओ जेह्ड़ा जेह्ड़ा चाहिदा, दिक्खी लैओ।" बड़े सोह्ने मैह्ल। हून बचैरियां सोचा दियां भी मैह्ल ते है ना, पर बावा इक, ब्याह 50। बावे ने उस्सा मौके सूं मंत्र कीता ते अपने 50 रूप बनाई ले। जियां भगवान ने 16,100 रूप बनाई लेआ ना, इयां गै बावे ने भी 50 रूप धारी ले। सोबरी महात्मा दी कथा है। बस इक-इक मैह्ला च रौह्न लगी पेआ बावा, मजे कन्नै मौज मारा दा। इक दिन राजे ने सोचेआ, कुड़ियां इक बुड्ढे बावे कन्नै ब्याहियां हां, पता निं सुखी बी हैन कि नेईं, चलो चैक करी आन्ना। बावा आया पैह्ले सारे कोलू बड्डी कुड़ी कोल, अग्गें दिक्खेआ ते बावा उत्थै लम्मे पेदा, पलंगा दे उप्पर लम्मे पेदा, ते कुड़ी जेह्ड़ी ऐ पैर दबा दी। राजे ने सोचेआ, चलो एह् कुड़ी सुखी होनी क्योंकि इत्थै बावा ऐ ते बाकी आह्लियां 49 दुखी होनियां। बल्ले दी डोल राजा उत्थूं निकलेआ ते दूई कुड़ी दे घर गेआ, भाई उसी पुच्छना भाई तूं बच्चू ठीक आ? जिसलै दूई दे गेआ ते दिक्खेआ बावा उत्थै पुट्ठा पेदा। उ'नें सोचेआ इत्थै ऐ ते इद्धर निं होना बावा, उत्थै बी लम्मे पेदा। उत्थै कुड़ी गी पुच्छेआ, बच्चू सुखी? आखन लगी, पिता जी बड़ी सुखी। फिर बावा त्री दे घर गेआ, भाई ओह् दुखी होनी। त्री दे गेआ ते दिक्खेआ बावा उत्थै रुट्टी खा दा। इ'यां फिरदे फिरदे राजा 50 कुड़ियें दे मैह्लें च फिरेआ, 50 कुड़ियें च बावा बक्खरा बक्खरा नजर आया। सारियें कुड़ियें गी पुच्छेआ, आखन लगियां, पिता जी बड़ी सुखी आं अस। राजा हैरान होई गेआ, राजे ने प्रणाम कीती बावे गी, धन्न आ बावा तेरी माया बड़ी। मी सोचदा हा तूं गरीब आ, पर वाकया जेह्ड़ा भजन करदा, ओह्दे कोलू अमीर दुनिया च कोई निं होंदा महाराज, ओह्दे कोलू अमीर कोई निं। भजन करने आह्ले दी कोई बराबरी निं करी सकदा। मैं सना दा हा, काली नाग गी नत्थेआ भगवान ने, काली नाग गी परिवार समेत द्वारका भेजी ओड़ेआ, भेंट द्वारका समुंदरा च। आखन लगा, गरुड़ ने मारना मिगी। भगवान ने आखेआ, तेरे शरीर उप्पर मेरे पैरा दे नशान लग्गी गे न। अज्ज दे बाद च गरुड़ बी तुगी प्रणाम करग, क्योंकि गरुड़ दे उप्पर मी सवारी करना, गरुड़ बी तुगी मत्था टेकग। जा तू टब्बर लेइयै, जेह्दे उप्पर कृपा मेरी होई जाए, ओह्दा सारा संसार सज्जन बनी जंदा, ओह्दा कोई बैरी रौंह्दा गै नेईं। जिस पर कृपा राम की होई, उस पर कृपा करे सब कोई। जा, अज्ज दे बाद तेरा कोई दुश्मन नहीं। काली नाग ने अपना टब्बर लिया, जमना छोड़ी ते समुंदर उठी गे द्वारका। जमना दा जल शुद्ध कीता भगवान ने, काली नाग ने। काली नाग गी नत्थने दे बाद च फिर भगवान ने इक दिन, भगवान बच्छू चारा दे हे, ते इ'यां ग्वालें कन्नै मिलियै ते भगवान भोजन करा दे। इ'यां गोल धारा बनाए दा, बिच कृष्ण बैठे दा। ग्वाले कृष्ण दे मुंहा च रुट्टी पा दे, कृष्ण ग्वाले दे मुंहा च रुट्टी पा दा। खरे किन्ना तप होने ग्वालें दा बी, जेह्ड़े श्याम सुंदर दे कन्नै बेहियै भोजन करदे। ब्रह्मलोक च ब्रह्मा जी आए दिक्खन, आखदे कृष्ण दा अवतार होए दा, दिक्खी आना भला केह् लीला करा दा भगवान। सारे देवते औंदे न, अज्ज मैं बी जन्ना। जिसलै भगवान ने ब्रह्मा गी औंदे दिक्खेआ ना, भगवान ने लीला केह् कीती? भगवान इ'यां खड़ोई खड़ोइयै रुट्टी खान लगी पे, नच्ची नच्चियै रुट्टी खान लगी पे। कदें ग्वालें दे मुंहा च पांदे, ग्वाले ओह्दे मुंहा च पांदे। ब्रह्मा आखा दा, "हो, एह् भगवान निं, एह् निं ऐ भगवान, एह् भगवान ऐ।" भगवान गी ते लोक पड़दे करी करी भोग लांदे, भगवान गी लोक घैंटी बजाइयै भोग लांदे, एह् नच्ची नच्ची रुट्टी खा दा। इ'नें ग्वालें दे मुंहा चों कड्ढी कड्ढी खा दा। एह् कैह्दा भगवान ऐ? भगवान दा ते कोई नित निजम होंदा। महाराज जी, बुड्ढे ब्रह्मा दियां अक्खां धोखा खाई गेइयां। जेह्दे हत्था च वेद न, ओह् धोखा खाई गेआ कि भगवान ने। ब्रह्मा ने सोचेआ, चलो चैक करना भला भगवान है कि नहीं है। भगवान रुट्टी खा दे हे, ब्रह्मा ने भगवान दे बच्छू चोरी करी ले। बच्छू चोरी करी ले, बच्छू नहीं लब्भन। ग्वाले आखा दे, "कन्हैया, बच्छू नहीं लब्भा दे।" भगवान आखा दे, "तुस बेहियै खाओ ते मैं तुप्पी आना।" भगवान बच्छू तुप्पन जा दे, सिरा पर पगड़ी, इक हत्था च बैंता दा सोटा, इक हत्था च देहीं भत्त खंदे खंदे जा दे, कस्सा खल बंसरी, मस्त चाल चला दे, जमुना दे कंढे कंढे भत्त खंदे खंदे जा दे। बच्छू तुप्पन, पिच्छू दा ब्रह्मा पे ते उन्न ग्वाले बी सारे चोरी करी ले। बच्छू बी चोरी करी ले, ग्वाले बी चोरी करी ले, रेही गेआ कल्ला कृष्ण। हजारें दे स्हाबा बच्छू, हजारें दे स्हाबा ग्वाले ब्रह्मा ने सपाली ले। भला दिक्खां भगवान है कि नहीं है? ते भगवान कुतै मंगन थोड़े गेआ, भगवान है भाई ओह्। भगवान कोलू सारे मंगदे। भगवान ने जमुना दे कंढे बंसरी फड़ी ते मस्त चाल, सज्जा पैर खब्बे पैरा पर रखेआ। मस्ती च जियां बंसरी बजान लगे ना, ऐसा शब्द छेड़ेआ भगवान ने बंसरी दा, भगवान दे बिच्चू गै हजारां ग्वाले निकलना शुरू होई गे ते हजारां बच्छू निकलना शुरू होई गे। जिन्ने बच्छू ते ग्वाले हे, इन्ने गै भगवान ने अपने चू पैदा करी ओड़े। बस बंसरी गै बजाई। बंसरी दी मस्ती ने हजारां ग्वाले ते हजारां बच्छू त्यार करी ओड़े। बस कृष्ण खेलन लगी पे। छड़े बच्छू नहीं बनेआ कृष्ण, छड़े ग्वाले नहीं बनेआ। जेड़े बच्छुएं गी मोरकां पेदियां हां, ओह् भी कृष्ण बनी गे। जेड़े बच्छुएं गी घुंघरू पेदे हे, ओह् भी कृष्ण बनी गे। जेड़े ग्वालें कपड़े लाए दे हे, कपड़े भी कृष्ण बनी गे। जेड़े ग्वालें पगड़ियां बन्नी दियां, पगड़ियां भी कृष्ण बनी गेइयां। सब कुछ कृष्ण गै कृष्ण होई गेआ। कुसै गी पता नहीं लग्गा कि नकली ने कि असली ने। वाह कृष्ण तेरी लीला, कैसी कैसी लीला करा दा है। फिर भी लोकें गी नहीं पता लग्गा दा कि भगवान करी सकदा कोई इ'यै लीला। हजारां ग्वाले, हजारां बच्छू बनियै खेलदा रेहा कृष्ण। इक दिन नहीं, दो दिन नहीं, इक साल, इक साल नकली ग्वाले, नकली बच्छू अपने घरें जंदे रेह्। ना मावां पहचानी सकियां कि साढ़े पुत्तर न, ना गवां पहचानी सकियां कि साढ़े बच्छू न। ते कृष्ण गै बनी गेदा। इक साल जिसलै कृष्ण बच्छू बनेआ, ओह् जेह्ड़े बच्छू बनियै भगवान ने घाऽ खाद्धा ना वृंदावन दा, भगवान ने जीभा कन्नै वृंदावन दी धरती चट्टी दी ऐ, इस करियै लोक वृंदावन जाइयै बिलदे न। जीभा कन्नै चट्टी दी ऐ ओह् धरती भगवान ने जिसलै बच्छू बने। ओह् बच्छू थोड़े, ओह् कृष्ण है। ओह् ग्वाले थोड़े, ओह् कृष्ण है। साल भर खेलदा रेहा उं'दे च। कुसै गी नहीं पता लग्गा इस लीला दा, केह् लीला ऐ। कोई नहीं पहचानी सकेआ भगवान दी लीला गी। महाराज जी, उ'ऐ ले नक्क, उ'ऐ ले कन्न, उ'ऐ ले सेम सेम बनाई ओड़े, जि'यै ले ग्वाले बच्छू, सेम। किड्डा बड्डा इंजीनियर ऐ भगवान, हैं? नकली चीज बनदी ऐ कोई उ'ऐ लेई सेम? पर भगवान ने बनाई ओड़ी। एह् लीला करियै बंसी आह्ले ने दस्सेआ संसार गी कि दुनिया मियें बनाई दी ऐ ते मेरे बिच गै जाइयै मिली जानी ऐ। मियें बनाना इस संसार गी, एह् संसार मेरा गै रूप ऐ, एह् मेरा गै रूप ऐ। साढ़े जे लक्खां लोक मिंट च बनाई ओड़दा, इक सकैंड च। उसी कोई जरूरत नहीं कोई चीज मंगवाने दी। एह् संसार मिंट सकैंड च बनाई ओड़दा ओह् महाराज जी। नजारा मोही ना वे तेरी मुरली दा, नजारा ओ बंसी दा। नजारा मोही ना वे तेरी बंसी दा, नजारा ओ मुरली दा। नजारा मोही ना वे तेरी बंसी दा। नजारा हो। जय हो। राधे। जय हो मुरली दा। मैं यारा मोहे ना वे तेरी बंसी दा, मैं जा रहा हूँ। हरि बोल। हरि बोल श्री राधे। श्याम मेरा चोरी चोरी मधुबन जामदा। श्याम मेरा चोरी चोरी मधुबन जामदा। मधुबन जामदा ते गौआं चरामदा। मधुबन जामदा ते गौआं चरामदा। गौआं दा नजारा मोहे ना वे तेरे गौआं दा। नजारा हो मुरली दा। नजारा मोहे ना वे तेरी बंसी दा। नजारा हो। जय हो। हरि बोल। हरि बोल, लाल सब गाइए। श्री राधे। हरि बोल। श्याम मेरा चोरी चोरी कुंज गली जामदा। मेरा चोरी चोरी कुंज गली जामदा। कुंज गली जामदा ते रासां रचामदा। कुंज गली जामदा ते रासां रचामदा। रासां दा नजारा मोहे ना वे तेरे रासां दा। नजारा हो मुरली दा। नजारा मोहे ना वे तेरी बंसी दा। नजारा। जय हो। श्री राधे। जय हो। हरि बोल। हरि बोल। जय हो। श्याम मेरा चोरी चोरी जामदा। मेरा चोरी चोरी लोकां दे घर जामदा। लोकां दे घर जामदा ते मक्खन चुरामदा। लोकां दे घर जामदा ते मक्खन चुरामदा। मक्खना दा नजारा मोहे ना वे तेरे मक्खना दा। नजारा हो मुरली दा। नजारा मोहे ना वे तेरी बंसी दा। नजारा हो। श्री राधे। बड़े भाग, दोनों हाथ उठाकर श्री राधे। जय हो। जय हो। जय हो। हरि बोल। हरि बोल। मेरा चोरी चोरी बरसाने जामदा। श्याम मेरा चोरी चोरी बरसाने जामदा। श्याम मेरा चोरी चोरी बरसाने जामदा। बरसाने जामदा। ते राजा झूले आम दा। इंसानें जाम दा ते राजा झूले आम दा। राधे। नजारा मोहे जावे तेरे राधे दा। नजारा हो मुरली दा। नजारा मोहे आवे तेरी बंसी दा। नजारा हो। श्री राधे। मेरा चोरी चोरी कुरुक्षेत्र जाम दा। श्याम मेरा चोरी चोरी कुरुक्षेत्र जाम दा। कुरुक्षेत्र जाम दा ते गीता सुनाम दा। कुरुक्षेत्र जाम दा ते गीता सुनाम दा। गीता। जय हो। नजारा मोहे आवे तेरी गीता दा। नजारा हो बंसी दा। नजारा मोहे आवे तेरी मुरली दा। नजारा हो। भाई दोनों हाथ बड़े भाव से श्री राधे। बोलो शंकर भगवान की जय। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। तो इक साल बीती गेआ, नकली ग्वाले ते नकली बच्छू घरें जंदे रेह्। कुसै गी नहीं पता लग्गा कि असली ने कि नकली। अपने बिच्चों भगवान ने दुनिया बनाई ओड़ी, उं'दे बिच खेलदा रेहा। इसदा मतलब ऐ कि उसी साढ़ी जरूरत नहीं ऐ, असेंगी ओह्दी जरूरत ऐ। साढ़े जेह् ते मिंटें च, सकैंटें च बनाई ओड़दा। महाराज जी, केह् होआ? साला बाद जिसलै ब्रह्मा जी आए दिक्खन, भला दिखचै ओह् ग्वाला केह् करा दा। जिसलै जमुना दे कंढे आए ते भगवान खेला दा ग्वालें कन्नै, बच्छू चारा दे। सोचा दा, "मी ते सपाली ओड़े दे।" जिसलै उत्थै जंदा ते उत्थै बी है ना, जमुना कंढे आंदा ते उत्थै बी है ना। एह् लीला कैह्ली कीती भगवान ने? इक दिन भगवान कृष्ण माता यशोदा दी गोदी च दुद्ध पिया दा ते गोपियां दिक्खा दियां। गोपियें दे मना च गल्ल आई, कदें कृष्ण साढ़ा दुद्ध पिए ते साढ़ा जन्म लैना सफल होई जा। ते गवां बी दिक्खा दियां हां, गवें बी दिक्खेआ, कदें कृष्ण साढ़ा दुद्ध पिए ते साढ़ा जन्म लैना सफल होई जाए। भगवान ने आखेआ, "इस मौके में लीला पुरुषोत्तम आं, इस अवतार च में थुआड़ी मनोकामना पूरी करी।" बच्छू बनियै गवें दी मनोकामना पूरी कीती, ग्वाले बनियै ते गोपियें दी मनोकामना पूरी कीती। ब्रह्मा आया, दिक्खेआ, ब्रह्मा ने जिसलै दिक्खेआ, "ओहो, एह् ते भगवान ऐ, एह् ते रब्ब ऐ धरती पर आई गेदा। एह् दिक्खने गी ग्वाला लग्गा दा ऐ ते रब्ब ऐ एह्। जिन्न नकली दुनिया ते नेईं बनांदा हा, इन्नै अपने कोल बनाई ओड़ी दुनिया। इसदा मतलब भगवान।" ब्रह्मा ने असली ग्वाले ते असली बच्छू वापस लेआंदे ते दित्ते कृष्ण गी। ते माफी मंगी, "भगवान, मिगी माफी देई ओड़ो, मी तुसेंगी पहचानी नहीं सकेआ भगवान।" असली जेह्ड़े हे ओह् रक्खी ले ते नकली फिर भगवान ने अपने च संभाली। ब्रह्मा दा मोह तोड़ेआ। ब्रह्मा दा मोह तोड़ने दे बाद च इक दिन नंद बाबा ने एकादशी दा व्रत रक्खे दा हा। ते दूए दिन दुआ लग्गनी ही ते बरत पुआरना हा। जे दुआई गी बरत नहीं पुआरो ते 15 दिन भुक्खे रौह्ना पौना। बेशक कृष्ण दा पिता हा, पर कादशी ओह् बी रखदा। कादशी आह्ले दिन जेह्ड़ा अन्न खंदा, ओह् पाप खंदा। जिन्ने दाने चौलें दे अंदर जा दे न, इन्ने पाप अंदर जा दे न। कादशी गी अन्न दे विच पाप दा वास होंदा। इक बारी अन्न जेह्ड़ा है ना, भगवान कोल गेआ, आखन लगा, "भगवान, रोज दुनिया मिगी खा दी, रोज दुनिया मिगी खा दी, मिगी इक बी छुट्टी है नहीं। सारें गी छुट्टी लब्भी दी, भारत देश गी ऐतवार छुट्टी होंदी, पाकिस्तान आह्लें गी शुक्रवार छुट्टी होंदी, ते मिगी कोई छुट्टी नहीं। मिगी बी छुट्टी देओ।" मिगी छुट्टी आह्ले दिन बी लोक निंगलदे, मता खंदे। ऐतवारा नहीं खंदे, ऐतवार मता बनाई बनाई खंदे। भगवान, मिगी बी इक छुट्टी चाहिदी। भगवान ने आखेआ, "जा, एकादशी आह्ले दिन तुगी छुट्टी होआ करे। एकादशी गी जेह्ड़े लोक अन्न खागन, ओह् पाप खागन, उस दिन तुगी छुट्टी दित्ती गेई।" इस करियै एकादशी आह्ले दिन अन्न गी भगवान ने छुट्टी दित्ती, पर अस खा दे। नंद बाबा ने एकादशी दा व्रत रक्खे दा हा, कृष्ण दे पिता ने। ते दूए दिन पुआरना हा। सोचा दा सवेला द्वादशी लग्गनी ऐ, में पुआरी लैना। बेचारे ने 4 बजे जमुना न्हौन जाना हा, 2 बजे गै चली गे। उ'नें दिनें घड़ियां थोड़े होंदियां, इ'यां कुक्कड़ बांग होंदी। 2 बजे गै जमुना न्हौन चली गे। माता सोचा दी, "खरे अज्ज एकादशी दी चलनी ऐ, अज्ज नूं एकादशी तू खाई लै, तू की।" ओह् ऐवें सनाई ओड़ेआ मिगी भई अन्न नहीं खाना चाहिदा। ओह् बेचारी अज्ज आई एकादशी मन्नियै जा। नूं पाप लग्गना, तू खाई लै, बड़ा कुछ बने दा ई। कड़ाह, कढ़ी, राजमा, चौल, ऐवें नहीं छोड़ियै जायां मत, मन राती भी सुखना लैंदा रौहै। तो महाराज जी, नंद बाबा 2 बजे जमुना न्हौन चली गे। 2 बजे न्हौन चली गे। ओह् जेह्ड़े वरुण देवता दे पैह्रेदार हे ना, ओह् नंद बाबा गी फड़ियै ते ख'ल्ल लेई गे। तां लोक आखदे राती नदियां बी सुत्ती दियां होंदियां। न्हौना बी ते कुतै 4 बजे दे बाद च, मत 12 बजे गै चलोबियां मारो। चलो, नंद बाबा गी ते लेई गे ते कृष्ण ऐ ही, उ'नें छुड़ाई आंदा, तुसें कु'न छुड़ाग? तुस कुत्थै जागे ओ? महाराज जी, जि'यां ओह् फड़ियै ख'ल्ल लेई गे ना, बंदी बनाइयै लेई गे, जद वरुण देव गी आखेआ, "महाराज, एह् बंदा 2 बजे न्हा दा हा, इ'न्न कनून तोड़ेआ।" जिसलै वरुण देवता ने दिक्खेआ ते कृष्ण दा पिता ऐ, एह् ते भगवान दा पिता ऐ। चलो, एह्दे ब्हान्ने भगवान हून साढ़े लोक च आग, अस बी दर्शन करी लैगे, साढ़ा लोक बी पवित्र होई जाग। वरुण देवता ने नंद बाबा गी ओकड़े कपड़े दित्ते जेह्ड़े पानिया च रौह्ने आह्ले, पानिया च बी साह् औंदा जेह्ड़ा। ऐसे कपड़े बी हैन, पानिया दे बिच चली जाओ तां बी साह् औंदा। ओकड़े कपड़े दित्ता, ट्रैक सूट दित्ता ते ब्हाली ओड़ेआ शैल उच्चे पलंगा पर। ते आपे भगवान औंदा इत्थै छडान। सुनेओ कथा। इन्ने धोड़ी नंद बाबा आखन लगा, "भाई, मिगी छोड़ो, मिगी कैह्ली फड़े दा? मी बर्त पुआरना ऐ, मी कादसी रक्खी दी, जे बर्त निं पुआरेआ ते मी 15 दिन।" वरुण देवता ने आखेआ, "कोई गल्ल निं, तुस बर्त पुआरो, केह् खंदे ओ?" आखना, "दुद्ध जलेबी।" उस्सै मौके महाराज दुद्ध ते जलेबी आई गेई। ओह्दे कन्नै नंद बाबा ने बर्त पुआरेआ, ब्हाली ओड़ेआ उत्थै। माता जशोदा ने जिसलै दिक्खेआ 4 बजे सिद्धा नंद बाबा निं आया, बेचारी कदें गौशाला तुप्पा दी, कदें लोकें दे घरें तुप्पा दी, जित्थै जित्थै बौंह्दा हा सोचा दी गेआ कुत्थै। जिसलै 4 बजे कुतै निं नंद बाबा लब्भा, फिर दौड़दी गेई, कृष्ण गी ठुआलेआ। कृष्ण गी ते बलराम गी ठुआलेआ, "कन्हैया, कन्हैया उठ, तेरा बाबा गुआची गेआ।" कन्हैया सुत्त नींदे, उन्नै आखेआ, "मां, रौला निं पा, मिगी सौन दे, नींदर लग्गा दी।" उन्नै आखेआ, "तुगी सौने दी पेई दी, तेरा पिता गुआची गेआ।" कृष्ण जिसलै बंदा इ'यां सुत्ते दा अद्धी नींदरा च उट्ठे ना, ते यकदम ओह्दा उट्ठने गी मन निं करदा, 10 मिंट पैह्लें उसी इ'यां बौह्ने पौंदा। फिर कोई चाह् दा घुट्ट अंदर जाए ते बंदे दियां अक्खां खु'लदियां। भगवान इ'यां बेही गे। जिसलै दिक्खेआ कि मेरे पिता कुत्थै न, जिसलै अक्खां बंद करियै दिक्खेआ ते नंद बाबा ऐन सुन्ने दे पलंगा पर बैठे दे, दुद्ध ते जलेबी खा दे। भगवान ने आखेआ, "मां, चिंता करने दी जरूरत नहीं है, पिता सुरक्षित है और बड़े मजे च है, मैं दिक्खी आया।" आखन लगी, "तू दिक्खी आया, कुत्थै ऐ? उन्न बर्त पुआरना।" उन्न आखेआ, "मां, ओह् पुआरी बैठे दा, दुद्ध जलेबी खा दा, कुत्थै ऐ, कुत्थै ऐ?" उन्न आखेआ, "भी मैं लेई आना।" भगवान गे, उ'नें जमुना च छाल मारी, वरुण लोक चली गे, देवलोक च चली गे। अग्गें नंद बाबा पलंगा पर बैठे दा। जिसलै वरुण लोक च गे, बड़े बड़े देवते महाराज जी भगवान दियां आरतियां करा दे, भगवान दी पूजा करा दे। भगवान आया ते भगवान गी फुल्ल सुट्टा दे, आरती पूजा होआ दी। नंद बाबा दिक्खा दा, "एह् ते मेरा कन्हैया ऐ।" देवतें दे लोक बिच बी एह्दी पूजा होआ दी। केईं बारी में एह्दे कन्न खिच्चना होन्ना, केईं बारी एह्दी मां इसी सोटी बी दसदी ऐ। इत्थै बड़े बड़े देवता जेह्ड़े एह्दी पूजा करा दे, हत्थ जोड़ियै खड़ोते दे एह्दे अग्गें, स्तुतियां करा दे, प्रार्थना करा दे। एह् ते भगवान ऐ। अस ते एह्दे कन्न फड़ियै खिच्चने होन्ने आं। प्रेम ऐ महाराज, प्रेम दा बज्झे दा भगवान ऐ, खेलां करदा भगतें कन्नै। ओह् सेही नहीं होंदा कि मैं भगवान आं। प्रेम ऐसा। ते देवते ओह्दियां स्तुतियां करा दे, नंद बाबा दिक्खा दा। जिसलै कृष्ण दी पूजा आरती होई गेई, वरुण देवता आखा दे, "प्रभु, केह् आज्ञा ऐ?" उन्नै आखेआ, "आज्ञा केह्, मेरा पिता कुत्थै?" उन्नै आखेआ, "ओह् पुट्ठा पेदा, दुद्ध जलेबी खाइयै नंद लै दा अपने।" उन्नै आखेआ, "पिता जी, चलो चलचै।" महाराज जी, विमान दित्ता वरुण देवता ने। कृष्ण भगवान नंद बाबा गी लेइयै जिसलै बाहर आए, अग्गें जमुना दे कंढे पूरे ब्रजवासी खड़ोते दे, ग्वाले, गोपियां। जिसलै कृष्ण अपने पिता गी लेइयै आया, जय जयकार कृष्ण दी होन लगी पेई, "कन्हैया की जय हो।" ते नंद बाबा जशोदा गी, गोपियें गी, ग्वालें गी आखा दा, "ओ सुनो पैह्ले मेरी कथा, रौला बंद करो ते मेरी कथा सुनो।" आखन लगे, "केह् कथा?" उन्नै आखेआ, "एह् भगवान ही, एह् भगवान ही, मैं दिक्खी आया अक्खी। बड्डे बड्डे देवता बी एह्दियां आरतियां पूजा करदे नी, मैं अक्खी दिक्खी आया। तुस एह्दे कनाड़े चढ़ी चढ़ी नचदे होंदे ओ।" माता जशोदा आखा दी, "भगवान?" उन्नै आखेआ, "भगवान।" उन्नै आखेआ, "भगवान कड्ढी मारेआ।" ग्वाले आखा दे, "कृष्ण, तू सच्चे भगवान आ?" नंद बाबा आखा दे, "तू भगवान आ?" आखदा, "नेईं।" "कु'न आखा दा भगवान आ?" उन्नै आखेआ, "अहें तेरा पिता आखा दा, तू भगवान आ।" ते भगवान ने बी आखी ओड़ेआ, "मैं भगवान आं।" आखला, "जे फिर तू भगवान आ, ते तू कुत्थै रौह्ना होन्ना?" आखदा, "मैं बैकुंठ च।" उन्नै आखेआ, "फिर दस्स हां सानूं अपना घर, तेरा घर कि'यै लेआ?" भगवान ने उस मौके गरुड़ गी बुलाया, पिच्छे बड़ी बड्डी ट्राली लग्गी दी। भगवान ने आखेआ, "सारे ग्वाले बाल, लेइयै मेरे बैकुंठ च ने, मेरा घर दस्सी आ।" सारे ब्रजवासी ग्वाले बेहियै गरुड़ उप्पर, गरुड़ डुआरी मारी ते सिद्धा बैकुंठ च। अग्गे भगवान दा घर, उत्थे भगवान चौं बावें च नारायण रूप दे विच, कोई मोर झोला दा, कोई पंख झोला दा, कोई कुछ झोला दा, ऐन शांति। भगवान दे भगत बैठे, बिल्कुल शांति। बैकुंठ च शांति गै होनी। एह् ग्वाले गे, जि'यां गरुड़ च उप्परा उतरे, इ'नें अल्ली पाई ओड़ी, जि'यां वृंदावन नचदे टपदे। ओह् भगवान दे जेह्ड़े पार्षद आइयै आखदे, "ओ भ्रा मेरे, भगवान दा घर आ, इत्थै कुछ कनून ना, इत्थै शांत न सारे, इत्थै भगवान दे दर्शन करदे न सारे, इत्थै उच्चा साह् निं कोई लैंदा। ते तुस कुत्थूं आए ओ बई, रौला पाने आह्ले?" आखन लगे, "अस कन्हैया दे मित्तर, कन्हैया दे सखा।" उन्नै आखेआ, "फिर भाई गल्लबात एह्, गरुड़ गी बुलाओ।" गरुड़ गी बुलाया। उन्नै आखेआ, "ओह् कुत्थूं लेई आए इ'नेंगी?" आखन लगा, "अस कृष्ण दे मित्तर आं।" उन्नै आखेआ, "फिर इत्थूं दा कनून कुछ होर ऐ ते वृंदावन दा कनून कुछ होर ऐ। वृंदावन तुस डालियें उप्पर बी नचदे, बांदरें कन्नै बी खेलदे, बच्छुएं कन्नै बी खेलदे, इत्थै शांति ऐ।" उन्नै आखेआ, "फिर साढ़ा कन्हैया कुत्थै? बुला साढ़े कन्हैया गी। असें उसी लामा देना ते साढ़ी बेइज्जती होई गेई।" आखन लगे, "कन्हैया थुआढ़ा ते वृंदावन ऐ।" उन्नै आखेआ, "जे कन्हैया वृंदावन ऐ ते असें इत्थै निं रौह्ना, असें निं चाहिदा भगवान दा घर, सानूं बापस वृंदावन लेई जा, जित्थै साढ़ा कृष्ण ऐ, उत्थै असें रौह्ना। सानूं निं एह्कड़ा भगवान चाहिदा।" सानूं केह्ड़ा भगवान चाहिदा? मुरली आह्ला। मेरे यार मुरली वाले, साढ़ा यार देओ। गलियों में मेरे आ जा। अज्ज कथा गी इत्थै विराम। मिगी पता हून तुसें भुक्ख लग्गी पेई दी, बारी बारी तुस निकलने आह्ले हो। माता ऐसा निं होवे कि मैं कल्ला गै रेही जां। में बी दिक्खा दा हूं। ओह् स्हाब ऐ, पिच्छे जेही शैह्र सत्संग करन गे ना, ते शैह्रें दा जेह्ड़ा रवाज होंदा, ओह् फिक्स टाइम होंदा। शैह्रें च फिक्स टाइम होंदा ना। उत्थै ब्याह् दा सत्संग हा, स्टाल लग्गे दे हे, आखन लगे, "शास्त्री जी, 12 तो 2 बजे सत्संग करना, 12 तो 2, ते 2 बजे लंगर खोह्ली ओड़ना।" ते मी तुसेंगी पता, जे 12 दस्से दा होऐ ते 2 बजे पुज्जने आं अस। ओह् महाराज जी, जिसलै मी पुज्जा कोई 1:45 बजे, अग्गें कोठा भरोचे दा पूरा, पूरा कोठा भरोचे दा लोकें कन्नै। मी अक्खां बंद कीतियां, गुरु ब्रह्मा, ते इन्ने धड़ी बज्जी गे 2। ख'ल्ल खु'ल्ली गेआ लंगर, सारे गै उट्ठे ते चली गे। ते मी अजें अक्खां बंद गै हियां कीती दियां। जिसलै मेरी स्तुति होई, अक्खां खोह्लियां ते अग्गें कोई बी नेईं। जिसलै आया ते कोठा, 2 बजे पूरे उट्ठी गे लोक। एह् कोई ग्रां थोड़े आ भाई, 1 बजे टाइम ऐ ते 3 बजे औना, उत्थै पूरे 2 बजे चली गे लोक। मी आले दुआले दिक्खां, बंदा कोई निं, मी ऐवें बोली जा दा। कोई बी है निं। जिसलै दिक्खेआ कि इक बुड्ढी इ'यां पावा फड़ियै बैठी दी। ओह् जिस बैंचा पर मी बैठे दा, ओह् बैंचा दा पावा फड़े दा ते बैठी दी। में आखेआ, "मां, शुक्र ऐ, तूं ते मेरा सत्संग सुनेआ होना।" आखन लगी, "ना, में तेरा सत्संग सुनन निं आई दी, एह् सरैह्ने लेइयै जाना, में तेरे ख'ल्ल सरैह्ने लेइयै।" आखा दी, "मी ते बलगा दी आं, सरैह्ने बेह्ले कर ते में जान लेइयै। मी किसदा सत्संग सुना, मी सगुआं लेट होई गेई खाने गी, बाकी आह्लियां खाइयै चली गेइयां। हून तूं बंद करदा ते में सरैह्ने लेंदी ते खाइयै जंदी।" मां दस्स हां, एह् बी सरैह्ने आह्ली माई आ। ते ओह् स्हाब इत्थै ओह् निं होई जाए जेह्ड़ा शैह्र होआ। मातमी भजन गा ते तुस उट्ठियै चली जाओ ते मिगी फिर सरैह्ने आह्ले रेही जाने दो त्रै बंदे। आओ, लास्ट भजन गाइयै फिर आरती करने आं। बाकी कथा कल, इस कथा दी समाप्ति ऐ भाई। कल एह् कथा मुक्की जानी। कल्ला दे बाद तुसें कुसै ने नहीं आखना बवो। कल लास्ट दिन ऐ, कल जेह्ड़ी कथा बाकी रेही, ओह् तुसें पूरी सनागे। भगवान दियां लीलां, भगवान दियां सोह्नी सोह्नियां कथां। ते कल फिर एह् कथा गी मकागे ते थुआढ़े कोल छुट्टी लैगे। हून 18 तरीक जग बौह्ना ऐ मेरे अपने आश्रम च, 18 कोलों लेइयै 26 तरीक तक नव चंडी जग एंड संत सम्मेलन, 9 दिन दा जग होना माता रानी दे नाम। हर साल होंदा ऐ। इक जग होंदा ऐ 26 दिसंबर तो 4 जनवरी, ओह् उस आश्रम च होंदा जित्थै में रौह्ना, ओह् होई गेआ हून पिच्छे, ओह् विष्णु जग होंदा। 20 साल होआ उत्थै जग लगातार होंदे, ते 20 साल गै होआ इत्थै जग होंदे लगातार। हून एह् दूआ आश्रम ऐ आरएसपुरा, नमां शैह्र, जित्थै 18 कोला लेइयै 26 ताईं तुस घरें दिक्खी सकदे ओ जग, घरें दिक्खा करेओ। सवेरे पूजा होआ करनी विधि कन्नै, दपैह्री संतें दे प्रवचन होआ करने, दिन रात जग चलदा, मौजां बज्जी जंदियां, पूरा बार्डर कट्ठा होंदा। हून ओह् लोक बलगा दे होने बेचारे, पुल्ले शास्त्री औंदा, हीखी लग्गे दे न ओह्, इक इक दिन पोटें पर गिनी गिनी कड्ढा दे। थुआढ़े पोटे घसी गे ते उं'दे शुरू होए। तो मेरा आखने दा मतलब 26 तरीक मुक्कना ओह्। फिर 27 तरीक सतवाह् बेही जाना हीरानगर, जेह्ड़ा 2 तरीक मुक्कना। ते 3 तरीक साढ़े आश्रम होंदा ऐ, इक दिना दा सत्संग। 6 तरीक जग बौह्ना हरिद्वार, गंगा दे किनारे। 6 अप्रैल बोलिए, 6 गी जाना, 7 गी पुज्जना असें। 7 कोलू लेइयै 13 अप्रैल धोड़ी, बसाखी धोड़ी हरिद्वार गंगा दे किनारे जग होना ऐ। बड़ा सोह्ना, ओह् बी तुस दिक्खी सकदे ओ, नेईं दिक्खने ते आई जाएओ। हरिद्वार गंगा मां दे किनारे सारे शास्त्रें च लिखे दा ऐ, जेह्ड़ा इक बारी गंगा दी जै बोलदा, ओह्दे 100 जन्म दे पाप खत्म होई जंदे। जेह्ड़ा इक बारी गंगा दे दर्शन करदा, ओह्दे 200 जन्म दे पाप खत्म होई जंदे। जेह्ड़ा इक बारी गंगा न्हौंदा, ओह्दे 1000 जन्म दे पाप खत्म होई जंदे। ते मी चाहना 7 दिन तुस गंगा बिच गै रहो, खु'ल्ला न्हाएओ, कन्नै कथा सुनेओ, कन्नै सत्संग सुनेओ। हरिद्वार सवेरे पैह्ले गंगा स्नान होआ करना पूरी संगत दा, ओह्दे बाद च हवन होआ करना, पूजा पाठ, फिर 12 कोला लेइयै 4 बजे सिद्धा कथा होआ करनी, सत्संग होआ करना गंगा दे उप्पर, कि गंगा दी महिमा केह्, संतें दे प्रवचन। फिर शामी मौके तर्पण होआ करना पितरें दे नां दा। गंगा दे कंढे कोई दो त्रै टब दुद्ध लै करना गवा दा, सारी संगत इ'यां पौड़ियें पर बेही जा करनी। पैह्ले भाई असें अपने पितरें दा दुआर मुकाना, जि'नें सानूं एह् शरीर दित्ते दा, जिं'दी जायदाद बरता दे अस। फिर ओह् सारें गड़बे च दुद्ध पाई लैना, कूशा लेई लैनी ते तर्पण होना। रमायण च लिखे दा ना, जित्थै तर्पण होंदा उत्थै में जन्ना, भगवान आखा दे। पितरें दे नां दा तर्पण होआ करना वेद मंत्रें कन्नै रोज गंगा दे किनारे। कम से कम भी छे सत्त बस्सां मेरे कन्नै जा दियां न, बड़ी दुनिया जा दी, बड़ी दुनिया, क्योंकि इ'यै नेह् तीर्थें दे उप्पर 1000 गुणा फल ज्यादा होई जंदा गंगा दे किनारे। ओह् हरिद्वार जित्थै मां गंगा दा वास ऐ, तो 7 अप्रैल गी शुरू होना, 6 गी असें घरा चलना, 5 बजे सत्संग मकाइयै ते 5 बजे बस्सां चली पौनियां। 8 बजे असें मकेरियें पुज्जी जाना, 3 घैंटे च। ओह् बस्सां सिद्धियां हरिद्वार जानियां। तो 7 तरीक को शुरू होई जानी कथा, प्रभात फेरियां, कथा, तर्पण, यज्ञ, होम। नेईं थुआढ़े कोल जान होग तां घरा बेहियै दिक्खी लै करेओ, पूरा लाइव चला करना हरिद्वार दा नजारा कि महाराज अज्ज केह् करा दे न। इत्थै बैठे दे तुसें हरिद्वार दे दर्शन कराई ओड़ा करने। चेता रक्खेओ, 7 कोलू लेइयै 13 धोड़ी बसाखी गी स्नान करियै, तिन्न टैम स्नान बी होआ करना, उत्थै ते स्नान दा गै महात्मा। तो स्नान करियै शामी लंगर खाइयै ते घर आई जाओ। 14 गी घर। ते इस करियै जिनें जाना होग आई जाएओ, जिनें नेईं जाना होग घर बेहियै दिक्खेओ। रोज दिक्खा करेओ हरिद्वार दा नजारा, गंगा दी आरती, गंगा दी पूजा कि'यां होंदी, ओह् तुसें दिक्खनी। ओह् बी बड़ा महात्मा होंदा। ते हून आओ इक भजन गाने आं, फिर ओह्दे बाद च आरती करने आं। कुतै तुस बी आएओ मेरे डेरे सारे, जि'यां मैं थुआढ़े औना, तुस बी आएओ। टैम लग्गग ते आएओ कुतै, दिक्खी आएओ, दर्शन करी आएओ भगवान दे, जित्थै मैं रौह्ना। संतें दा डेरा दिक्खना चाहिदा। टैम लग्गग ते जरूर आएओ। कि जिस कुल्ली च मैं रौह्ना, जंगल च मंगल, जित्थै मैं रौह्ना, उत्थै कदें कोई डरदा जंदा नेईं। अज्ज उत्थै तीर्थ बनी गेआ। बाकी उद्धर डरदे नेईं लोक लंघदे, दिनें नेईं लंघदे लोक डरदे। अज्ज जाओ ते उत्थै तीर्थ बने, शंख बज्जा दे, कंडोल बज्जा दे, घैंटियां बज्जा दियां। तां आखदे तीर्थ नहीं बड्डा, संत बड्डा ऐ। जित्थै संत बवे उत्थै तीर्थ बनाई ओड़दा। ते एह् हून परसों चौथा कोलू मुड़ियै तुस दिक्खी सकदे ओ, जेह्ड़ा प्रोग्राम होना, बड़ा सोह्ना प्रोग्राम होआ करना, घरें दिक्खी लै करेओ। एह् लाइव चला करना, जि'यां एह् चला दा ना, इ'यां उत्थै बी चला करना। अपने घरें टीवी चलाइयै दिक्खा करेओ, किन्ने किन्ने अच्छे संत औंदे न, किन्ना सोह्ना सत्संग होंदा, कि'यां पूजा होंदी। एह्दे कन्नै बी मन जेह्ड़ा थोह्ड़ा भगवान आह्ले पासै जंदा। तो हून इक भजन गाने आं, ओह्दे बाद फिर आरती करनी। निक्का जेहा भजन ऐ, कन्नै तुस लत्तां लुत्तां सिद्धियां करी लैओ, क्योंकि अजकल उट्ठना बी होवे ते 5 मिनट चाहिदे उट्ठने गी। में दिक्खेआ ना, इक दिन शैह्र में सतवाह् करा दा हा जम्मू, ते इ'यां लोक, इ'यां जनानियां औन जि'यां पानिया दियां टैंकियां होंदियां न, एड्डी एड्डियां मारा ते इ'यां सोफे उप्पर बड़ा सोफे लग्गे दे। सिटी च तुगी पता, जेह्ड़ा आवे उ'ऐ गड़म। ते मी भजन गान लगी पेआ नच्चने आह्ला। हिम्मत करियै जनानियां उट्ठियां, कोई दो चार पंज नच्चन लगियां। इक दूए गी फड़ियै बचारियां खड़ियां होइयां। जिसलै पंज नच्चियां, फिर 10 होई गेइयां। ओह् इक डिग्गी ते सारियां गै डिग्गी पेइयां। उ'नें चुक्की चुक्कियै खड़े करने पेआ। मेरा भजन बी मुक्की गेआ ते ओह् अजें खड़ोतियां न। तुस खरियां जेह्ड़ियां भुञां बैठी दी, थुहानू डिग्गने दा कोई खतरा नेईं। ओह् सोफे उप्पर बौंह्दियां ते सोफा बी जेह्ड़ा ओह् पलटी ओड़दियां। अभी तां सना दा। आओ। हो जाइए गुलाम ते नच्चना। हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ਏ, सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होवे शाम, रचना मिलता है। जब हो जाइए गुलाम, रचना पैदा है। जब हो जाइए गुलाम, रचना पैदा है। सामने होवे शाम, रचना पैदा है। सामने होवे शाम, रचना पैदा है। हरि बोल। हरि बोल। श्री राधे। जय हो। हरि बोल। नचना पैंदा, नचना पैंदा, नचना पैंदा, नचना पैंदा। शाम दी खातिर नचना पैंदा। शाम दी खातिर नचना पैंदा। गुरां दे सामने नचना पैंदा। गुरां दे सामने नचना पैंदा। सामने खातिर नचना पैंदा। सामने होवे शाम ते नचना पैंदा है। सामने होवे शाम ते नचना पैंदा है। हरि बोल श्री राधे। जय हो। जब आप मिलाए अखियां तो अथरू मुक जांदे। जब आप मिलाए अखियां तो अथरू मुक जांदे। लोक कमली कमली आखन लग जांदे। लोक कमली कमली आखन लग जांदे। जब हो जाइए बदनाम ते नचना पैंदा ਏ। जब हो जाइए बदनाम ते नचना पैंदा ਏ। सामने होवे शाम ते नचना पैंदा ਏ। हाय, सामने होवे शाम ते नचना पैंदा ਏ। बोलो शंकर भगवान की जय। सारे खड़े होइए, भगवान की आरती करिए। हरि ओम जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट नाश, जनों के अवगुण बंसरी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। योग आवे फल पावे। दुख विनाशे मन का, स्वामी दुख विनाशे मन का। सुख सम्मति घर आवे, श्याम सुंदर घर आवे। काष्ठ मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे। शरण पड़ूं मैं किसकी, स्वामी शरण पड़ूं। करूं मैं किसकी, तुम बिना और ना दूजा, प्रभु बिना और ना दूजा, आस करूं मैं किसकी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी, पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख फलकामी, मैं सेवक तुम स्वामी, कृपा करो वरदा। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलो दयामय, केड़े वेले मिलो बंसरी वाले, तुमको मैं कुमति। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। दीन बंधु दुख हरता, ठाकुर तुम मेरे, पवन सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, अपनी शरण लगाओ, द्वार पड़ा मैं तेरे। ओम जय राधा कृष्ण हरे। विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, हृदय प्रेम बढ़ाओ, संतन हरि सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण, तेरा तेरे आगे, क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती जो कोई रोज गावे, स्वामी प्रेम सहित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, मनवांछित फल पावे। ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भजन जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसी वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। बोलो सनातन धर्म की जय, गौ ब्राह्मण की जय, सर्व संतों की जय, धर्म की जय हो, अधर्म का विनाश हो, प्राणियों सत्यवान की शिव का जयकारा शेरां वाली दा। बोल सांचे दरबार की। जयकारा वीर बजरंगे। हर हर महादेव शिव शंभो। सारे बेही जाओ, प्रसाद। बस।